प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। अजी शंकर भोला, शंकर भोला, कैलाश निवासी भैया। कैलाश निवासी भैया। कैलाश पर्वत, कैलाश पर्वत, तपस्या में लीन होगे। तपस्या में लीन होगे। कैलाश पर्वत, कैलाश पर्वत, तपस्या में लीन होगे। तपस्या में लीन होगे। जतन करो जिनगी के, भजन करो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिनगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोलेनाथ भगवान की जय। तो शिव जी महाराज दिन अउ रात भगवान राम के नाम जाप करत हे, माला जाप करत हे। इसने माला हमरो गुरु जी दे, बेटा राम राम जपबे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे रे भाई, भगवान के नाम। शिव जी माला जाप करे लग गे, हाँ, दिन अउ रात, अउ तपस्या में लीन हे। कब ले? जब ले सती माता मर गे तब ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिन अउ रात भगवान राम के नाम जाप करत हे। अब एती एक राक्षस रहत हे, तपस्या करत हे, काकर? ब्रह्मा के। अजी तारकासुर जी, तारकासुर जी तपस्या में लीन होगे। तपस्या में लीन होगे। ब्रह्मा देव को, ब्रह्मा देव को प्रसन्न किए भैया। प्रसन्न किए भैया। ब्रह्मा देव को, ब्रह्मा देव को प्रसन्न किए भैया। प्रसन्न किए भैया। राम नाम गाना भवसागर तर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना। जिनगी के नैया पार कर जाना। जिनगी के नैया पार कर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना। राम नाम गाना भवसागर। ये ताली ल बजाहू का वो? कई झन ल कथा से कोई मतलब नहीं हो, जतका जुवार ले आ हे, उसने मत कर, मोला डर लागथे। ये लीले लुलाए बर आ हे कहे। आए त ताली ल भजन करे, तहू मन बल करो, मन हिचकही नहीं। हमीच मन भजबो, मन चुपे रही का कही। सब ला ताली बजाना हे जोरदार। राम नाम गाना सागर तर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर तारकासुर तपस्या करे लग गे ब्रह्मा के। अब ब्रह्मा के आराधना करत हे ना, तारकासुर प्रकट होगे ब्रह्मा, बेटा मांग वरदान, सो मांग सो वर दूं, बोल का चाहिए वरदान में? त एके वरदान दे महाराज, का? मैं मरव झन किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा जी कथे, अरे लोक के नाम मृत्यु लोक रे, अब जे जनम लेथे ते मरथे, त मैं अतका तपस्या करे मरी जाहूं गा? कथे, तोर ददा बाबा मर गे, ते काला बांचबे। इहां बड़े बड़े आइन ते मन चल दिन। कइसे? हाँ, भगवान हे तेला जाना पड़ गे, लोक के नाम मृत्यु च लोक हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब इहां जनम लेथे ते मरथे बेटा, त मैं अतका तपस्या करे त मरी जाहूं गा? कथे, हव। हाँ, त एक वरदान दे, अब मरना च हे महाराज, त मोला एक वरदान दे का, शंकर जी के बेटा होय तेकरे हाथ में मरव, दूसरा के हाथ में झन मरव। ब्रह्मा कथे, तथास्तु, जा, काकरो हाथ में होय मरबे तो किहिस ओ। अउ मरना तो हे का, काकरो हाथ में होय मरबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तारकासुर तर्क लगा के वरदान मांगे हे। काबर? शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे। शंकर जी बन गे बैरागी, हाँ, अउ भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय, अउ लइका नी आय त मैं मरंव नी, अउ नी मरहूं त देवता मन ल मैं दुचरहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये देवलोक में आक्रमण करे बर सोचत हे। देखव, सती माता मइके में जाके मर गे। जे जादा दई घर, दई घर कथे ते मरथे। तुमन ला कहाथों, ओमन तो अपन दई घर में हे बिचारा मन। कइसे? गरीब घर के बेटी अमीर घर जात हे, अमीर घर के बेटी गरीब घर जात हे। कहाँ जात हस? ओए। हाँ, आघू में बइठत का गा, ओती डटात रहिस बिचारी। मैं इहाँ ले जाही त अउ जगह नी मिले कहिके तोला मैं, तोर बर मोला फिकर हो जात रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में गजेंद्र कुमार नाग, अंतागढ़ कोदा गांव से, हाँ, अभी कोदा गांव ले कार्यक्रम देख आए हन हमर अंतागढ़ से, हमर जजमान मन आए हे। हाँ, अभी ओकर धर्म पत्नी सरपंच महोदया रहिस हे, है नी? हाँ, ओकरे पुण्यतिथि कार्यक्रम में अभी अंतागढ़ गे रहेन कोदा गांव। अउ गुरुजी हे गजेंद्र कुमार नाग जी, अंतागढ़ कोदा गांव से भगवान के चरण कमल में 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। हाँ, अउ कोर गांव गे रहिन इहाँ के मन मुलाकात करे ला, 3 दिन उहाँ कथा रहिस हे, राम कथा, अगले साल 5 दिन के हे। अउ जिमी कांदा चढ़े तेला अमराए ला आहे मन गाड़ी में कोरगुड़ा, है नी? कोरगुड़ा से हमर जतका भी, हाँ, दाऊ जी मन हे, ते मन हा चढ़ौतरी होय, तेला वहाँ पिकअप करके नाने हे। अउ जिमी कांदा लेके जाहू गा, वो खाहू कही। है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। टेकापार से घलो का हे, हमर छत्तीसगढ़ी कलाकार घेवर यादव जी, हाँ, ओकरो गांव टेकापार में रहिस हे। अउ गांव के नाम भले टेकापार, लेकिन कार्यक्रम होइस ते टेका च लगे वाला बिल्डिंग में होइस। वो ढलाय भर रहिस हे, टेका खुले नी रहिस, तिहाँ कीर्तन होगे। ता वो तो पानी गिर दिस गा, बालोद टेकापार में। अउ घेवर यादव छत्तीसगढ़ी कलाकार, सब देखत नी रथो। हाँ, सब नाचत कूदत आथे, मई लोगन बनथे तेला। है नी? अई ते हरस फूफू कथे ती तो है। आहे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुलाकात करे बर गे रहिन हे हमर राजू राम साहू जी, हाँ, पोस्टमैन, सब बालोद टेकापार से आए हे। अउ सही में अंदर में होई टेकापार, बड़े जान बिल्डिंग, पहली दिन पानी गिर दिस, अउ पानी गिरी त दूसरा दिन उहुंचे कथा शुरू करिन। हो, सब खुश रे, टेका लगे रहय, तरी म झलोक बइठे, टेका ऊपर झलोक बइठे, बल्ली ठेसा रहय ते में, उही म बइठ बइठ के कथा सुनिन, अउ सफल हो गे रे भाई। आज सुनिन हे तब आए हे बिचारा मन, वहू मन कोरगुड़ा से, कोदा गांव से, अउ आसपास से एक झन अउ मिले रहिस मोला। हाँ, मैं चिपरा कथे, चिपरा गांव हे का? हाँ, उहाँ गे रहेंव कीर्तन में। मैं चिपरा महाराज की, त लड़का मन से बात करबे भैया, मैं चिपरा विपरा मैं कैसे करहूँ के हम? मैं घबरा गे रहेंव, बाद में समझेंव चिपरा गांव के कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता तब सब प्रेमी हे, सब कथा सुने ल दूर दूर से आए हे, अउ सबके हृदय से सब धन्यवाद हे। हाँ, जे मन दई ददा के नी सुनो तो हमन ला सुने ला आए हो ददा हो, है नी? अपन दई ददा के नी सुने, ते चुप रहो, अभी तोर बात ला नी सुनाओ कथे। लेकिन भगवान के दया, अतका ठंडा में तुमन अतका संख्या में भगवान के कथा श्रवण करे ला आए। हमर में थोरे पावर हे गा, वो भगवान के नाम में पावर हे। अउ नाम ला गात हन तब हमर चलत हे, है नी? अउ उही ल भुला जाबो त हमर का चलही अउ तोर का चलही? चलाने वाला तू ही हरे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो विशेष धन्यवाद हे सब श्रोता ला, जे मन देर रात्रि में कथा श्रवण करे बर आए हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब एक बात अउ खास बात बतात हों आपके कुसुम कसा के। हमन कीर्तन ले आत रहन ए डहर ले, हाँ, कार्यक्रम दे के वापस आत रहन, वो चिखली मिखली उधार हावे काय काय गांव, जंगल गांव, हाँ, उधार 2-3 साल ले नवरात्रि में आए हों मैं, त उधार ले रात के कीर्तन, हाँ, समापन करेन, दिन मानो सांझ हो गे रहा। हाँ, मरकाम टोला हे का? हाँ, मरकाम टोला में रामायण होइस ता। हाँ, आज से वहाँ 5-7 साल होत हे। अउ रामायण बंद करके दिन बुड़े आएन। हाँ, त वो तो खा डार रहन, ओतका जुवार अउ नी पूछिन गा खाए बर। खा लू का महाराज की बिदा करी तहां रेंग देन। अब भूख लागत रहय, आएन त इहाँ गुपचुप वाला खोले रहय। हाँ, भगवान के दया भई कुसुम कसक में, हाँ, मैं आज मौका लग गे तब बतात हूँ। अउ सब्बो झना मन जतका मंडली हे ते मन गुपचुप खात हन, कहाँ रात के मिलही ददा? वो बंद करत रहय, ते ह अपन खोलिस बिचारा गुपचुप वाला ह। अउ वो खात हन ता एक झन कोन आदमी, सज्जन आदमी आगे उही करा, "अरे कहाँ गे रहे हो महाराज?" कथे, "हमन ओला जानन नहीं गा, वो भले हमला जानत हे।" पाँव आ परिस, अउ कतका जुवार हमर मन के सब्बो झन के पइसा ल दे दिस, अउ चल दिस, तेला हम नी जानन। सबके पइसा ल दे दिस चुपे, वो नी बताइस, अउ चलते चलिस। अउ हमन ह सब खाएन तहन, "के पइसा भई?" "वाह, वो तो पट गे गा," कथे। "त कोन पटाइस हे?" "हमन तो एको झन नी पटाए हन।" वो आय रहिस ते पटा के चल दिस महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो अइसे कुसुम कसाय रे ददा, खवइया ल पता नइ लगे, ओकर बिल ल दूसरा पेड कर देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बड़ा धन्यवाद हमर कुसुम कसावासी मन ला, जेमन आप मन कथा के आयोजन करे हो। अउ धर्म काम इही तो, हाँ, सनातन धर्म के सब लक्षण हे गा, हे नी? हाँ, सनातनी मन अतका संख्या म सकलाए हन, तेकर ही तो महत्व हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बोलो सुआ राम राम, अमृत बानी जी, बोलो सुआ राम राम। बोलो सुआ राम राम, अमृत बानी जी, बोलो सुआ राम राम। बोलो सुआ राम राम, अमृत बानी हो, बोलो सुआ राम राम। बोलो सुआ राम राम, अमृत बानी जी, बोलो सुआ राम राम। बोलो सुआ राम राम, बोलो सुआ राम राम। बोलो सुआ राम राम, बोलो सुआ राम राम। मीठी मीठी बानी हो, बोलो सुआ राम राम। मीठी मीठी बानी हो, बोलो सुआ राम राम। अमृत बानी जी, बोलो सुआ राम राम। अमृत बानी जी, बोलो सुआ राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, तो सती माता मइके म जाके मर गे। हाँ, नारी मन के धर्म हे पति चरण सेवा करो। गरीब घर के बेटी अमीर घर जात हे, अमीर घर के बेटी गरीब घर आत हे, अउ जइसे पति राखे तइसने समय ल बिता। हर बात में कई झन माता मन अपन दईज घर के बड़ई मार गे, हमर माँ, हमर माँ, ओमे पति के अपमान होथे। अउ नी सके त ददा मन भदा भद देथे, अउ जा उधार। तोला इहाँ सुखे नइ हे त काबर रबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हाँ, तो जीवन ला बनाना हे तो पति के अनुसरण करो। गरीब घर के बेटी अमीर घर जात हे, अमीर घर के बेटी गरीब घर जात हे। पति के सेवा करो, जोन स्थिति में हे उही में जीवन, हाँ, यापन कर। प्राप्त हे उही पर्याप्त हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त हर बात में कई झन माता मन अपन दईज घर के बड़ई मार गे, हमर माँ, हमर माँ, ओमे पति के अपमान होथे। वह बोलेरो ले हे ते हमर माँ घर, त तोर माँ घर ले हे, तोर बर थोरे ले हे ददा। त हर बात में कई झन माता मन उसने, हाँ, ओकरे सेती तलाक होथे। ये 2 साल हो गे, पेपर में पढ़े रहेंव मैं, नावा नेवनिन के तलाक हो गे गा। उद्दे कोर्ट मैरिज हो रहिस हे, हफ्ता दिन बीतन नहीं पाइन, दोनों झन तलाक में चल दिन। रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता हुआ है, शादी हुआ है, अब किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "ये नहाय नहीं दुखही।" एक हफ्ता नी नहाही ते बसौना ल कते राखही वो। इहाँ एक दिन नी नहाबे, तमाशा हो जाथे। त सुमति ल बना के रखव रे भई। अउ जेकर घर में सुमति रथे, ओकरे घर में संपत्ति रथे। त गा, जय हो जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। कुमति में सुमति बसे हो, कुमति में सुमति बसे। कुमति में सुमति बसे हो, कुमति में सुमति बसे। जय हो जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में रामाधीन मालेकर डौंडी लोहारा के ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण, और चौरे परिवार कुसुम कसा के ओर से 100 रुपया, मोतीलाल तासवी देवांगन रायपुर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, ये ला देथे तेला बोले लागथे, नी बोलबे तमाशा हो जाथे। त गा, ये गे रहन कथा में, अउ थोक थोक लगाए रहय गा, अउ 100 के दू ठन नोट ला लपेट के चढ़ाइस ओ, अउ 100 रुपया के मैं 100 रुपया के जय बोलाएंव, ओतका जुवान कहीं नी किहिस, बिहान दिन बांधा म नहाय ल गे रहंव तिहां चल दिस। ए महाराज, कथे काय, तिही कथा बोलथस? हव भइया, मैं ही बोलथंव जी। त काली मैं पइसा चघाए हंव, त जय बोलाएंव का जी? वाह, ओमे 200 रहिसे, जय बोलाए ते तोरे, अउ नी बोलाए ते मोरे किहिस गा। 100 रुपया अउ देना पड़ गे ओला। ओकरे सेती मैं बोल देथंव, झंझट खतम करव, झन जाए दाल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सुंदर शंकर जी के बेटा होही ते मोर, है नी? हाँ, मारही महाराज, अइसे कहिके वरदान मांगे हे ओहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के बेटा होही ना, उही मोला मारे, ओकरे हाथ में मैं मरंव। हाँ, तथास्तु कहि दिस। काकरो हाथ में तो होय त मरबे। ये दे। वरदान दे दिस, ब्रह्मा अंतर्ध्यान हो गे, अउ तारकासुर तर्क लगा के वरदान मांगे। शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे। शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नहीं करे शादी। अउ शादी नहीं आय त नारी नहीं होय, नारी नहीं आय त लइका नहीं आय, अउ लइका नहीं आय त मैं मरव नहीं, अउ नहीं मरहूं त देवता मन ल मैं दुचरहूं। कहिके देवलोक में आक्रमण कर दिस वो तारकासुर। अजी देवालोक में, देवालोक में आक्रमण किए भैया। आक्रमण किए भैया। देवता मन ला, जय हो। देवता मन ला मारन लागे संतो। मारन लागे संतो। देवता मन ला, देवता मन ला मारन लागे संतो। मारन लागे संतो। जो बोएगा वही पाएगा। जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या सब कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। ओ जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, देवलोक में डायरेक्ट आक्रमण करे लगे देवता मन, नाचा देखत रहे देवता मन। अउ तारकासुर आक्रमण करिन, उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, ये देवलोक के डांसर हे। एती ल देख ना वो, ओए, अंते ल झन देख, ए डहर ला देख। हाँ, ध्यान अंते रथे। उसने बर होथे कथा। कइसे? मोहन नारी अउ नारी कर रूपा, पन्नगार यह नीति अनूपा। नारी ल देख के नारी मोहाथे, मईलोगन ल देख के मईलोगन मोहाथे का कथे? अब मुड़ी ल डोलाव पथरा हो, त कइसे अब्बड़ देखथो तुहिच मन मईलोगन ल? ऊपर नीचे बइठत उठत ले देखही ओला। हव, त गा, ओकर पूरा बायोडाटा चेक कर डारथे मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अई काकर घर के हे? मिट, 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 मिट करत हे कहि। भाई, नारी ल देख के नारी मोहाही? नी मोहाय, बल्कि अउ दुश्मनी हो जाथे। नारी कर नारी के बड़ाई कर देन ते हे, तोर बर घुसिया जाही। फलाना घर छोकरी अब्बड़ सुंदर हे वो। हाँ, फक फक ले गोरी नारी हे, हव, हावे। फेर ओकर माथा ह थोड़ा चौड़ा हे कहि। एक ठन खामी निकाल दिही। कइसे? अब्बड़ कमाथे वो, उंकर घर के बहू लकस लकस हर चीज ला, हव, कमाथे कमाए बर। फेर ओकर अंगरी ल देखे हस? जिमी कांदा पोथी सही लंबा लंबा हे ते। एक ठन खामी निकाल दिही। अब नारी ल देख के नारी नी मोहाय, तब ले अब्बड़ देखथो तुमन। देखथे नी? मोहन नारी, नारी कर रूपा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त माता मन ला देख के माता मन नी मोहाय, कम से कम कथा म ध्यान दो दाई हो। एक तो बड़ा मुश्किल हे, जोई राम सोई राम। ता, हव, कइसे करबे, अब कथा हो जाय। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ता, चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। ए दारी अउ करबे त अंगरी बताहूं मैं। नाम नी जानहूं, लुगरा कलर ला जानहूं। ता सब ला ताली बजाना हे। कान्हा my dear मस्ताना, अइसे ई कन्नी, एको कन्नी भगवान बर बने टांगव। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का। अइसे टांगहू का? ईच कन्नी। अरे को कन्नी भगवान बर बने टांगव। कइसे? हाँ, दुर्गा जी ल देखे नहीं, वो आठ ठन हाथ ला छतराए रथे बिचारी। कम से कम हमन दू ठन ला टांगे सकथन। ता मोर दुर्गा दुलौरी, मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आबे। पहुना बन के आबे, मोर बेटी बन के आबे। पहुना बन के आबे, मोर बेटी बन के आबे। मोर दुर्गा दुलौरी, मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलौरिन वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलौरिन वो, ते पहुना बन के आबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। देवता मन अमृत पी डारे हे, भगवान अमृत पिया दे हे, अउ नाचा देखे म समय बिता दिन एमन। उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, ये देवलोक के डांसर, कामदेव त जोकड़ हे, रति हे नजरिया, अउ चित्ररथ पेटी मास्टर, अउ नृत्य चलत हे उहाँ ददा। नाचे मन मोरा मगन तिगदा धिगी धिगी। नाचे मन मोरा मगन तिगदा धिगी धिगी। बदरा घिरी आई, बदरा घिरी आई, मौसम भीगी भीगी। नाचे मन मोरा मगन तिगदा धिगी धिगी। नाचे मन मोरा मगन तिगदा धिगी धिगी। ताधिनी ना नाधिनी नृत्य चलत हे। एक झन डांसर ल मोंजरा दिस त एक झन डांसर आगे। तिही छ मोंजरा पाबे दुखही, हूँ मन नाचबो कही। ता वो गप गप ले तोप डारिस अइसे। वो शुरू करत हे ता। तहू ह दोकहा अटकत नहीं। ता कइसे करबे, हवा म हूँ फेंका जात हे। ये दे, ऐ नी, अइसे मुंह ल ढांके हे गप गप ले, वो शुरू करत हे ददा। घूंघट के पट खोल रे तोको पिया मिलेंगे। घूंघट के पट खोल रे तोको पिया मिलेंगे। ओ घूंघट के पट खोल, फेर तोपत हे, फेर उघारत। ता ओला मोंजरा दे लग गे। ये देवता मन नाचा देखे म समय बिता दिन। हाँ, अब डायरेक्ट देवलोक में आक्रमण करिस गा तारकासुर। जजा पिटई पिटिस ददा। देवता मन कथे, "कोन यार अलकरहा मारथे ते ह?" अरे, एकर नाव तारकासुर हे जी। तेकर मरना काकर हाथ में हे? अरे, ब्रह्मा वरदान दे हे रे भइया। अब चलो ब्रह्मा, हाँ, ल पूछबो। सब्बो इंद्रासन ले देवता मन ल खेद दिस। अउ गद्दी में बइठ गे कोन? राक्षस। करम ल बना के रखव, करम प्रधान अब विश्व रचि राखा, जो जस करही तसु फल चाखा। अउ जेकर कर्म अच्छा रथे, भगवान ओकरे साथ देथय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो राक्षस गद्दी में बइठ गे, अब ये देवता मन ल इंद्रासन ले खेद दिस, जम्मो देवता ब्रह्मा कर पहुंचिन। ब्रह्मा लोग लइका बनात हे, ये जतका बइठे हें तेल ब्रह्मा बनाए। ता चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे, जा बेटा तोर दाई के पेट में आही कही। दाई के पेट में आथे, ददा के पेट में नइ आय, ओकर बबा नइ बांचे। ये कुसुम कसम आहे का ददा के पेट में? अउ माता मन ला जगत जननी कही, छोकरा ला थोरे जगत जनना कही गा। अउ सृजन के काम ब्रह्मा के, अब हमीच मन ला थोरे वो, हमन ला ज्यादा दूसरा जीव ल देत भगवान। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका, 10 महीना में तो आथे का? अब मुड़ी ला डोलाव, अउ 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अउ बस खतम करना तमाशा ला। 10 महीना में एक ठन, ज्यादा ज्यादा बोनस में दू ठन। कइसे एके दिखथे या कथे, जांवर जी आय बहिनी, हम कइसे पोसत हन तेल हम जान। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका, कइसे? अउ कुकुर के छे ठन, भोरहा मत रबे। ता कुकरी के 40 ठन ना, मुर्गी के वो सुकुरदुम हो जाथस। छत्तीसगढ़ी में कुकरी कथे ओला। अउ कुकरी के 40 ठन अंडा एक बेवट में, दू बेवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कथों मैं। वो सरकार कतिस चौं ला बंद करो रे, नी सकन कही। ता गा। हाँ, आवास कहाँ का आवास मा काम हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतक सुंदर भगवान बना दे हे ता, हमर मइनसे मन के नी बनाइस कथों। हव। ता, ये दे बेंजो वाला गांव में 4 साल में आठ झन लइका हो हे, एक झन माता। 4 साल में आठ झन। अरे एक घाम डबल वो, सुकुरदुम हो जात हो। एमन सोचत हो, यही कइसे होइस होही दाई कहे। अरे एक झन डबल रोल, धन तो मितानिन मन जाके ऑपरेशन करवा दीन, नी त पूरा क्रिकेट टीम आ जाए रहतिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता बाल बच्चा बनात हे ब्रह्मा, अब ब्रह्मा लोग लइका बनात रहे ना, उही कर पहुंचे लगे देवता मन। त्राहिमाम प्रभु कथे, "आव, आव, आव।" सब देवता कइसे आत? वो तो मारत हे गा, कोन हा? ते वरदान दे ह, ते हा। काबर जी? नाचा देखे म तेकरे बर अच्छा बनिस किहिस वो। एकरे बर तुमन ला देवता अमृत पियारिस भगवान ह। करम ला बिगाड़ डारे हो, अमृत ला पिए हो, भजन ला नी करते हो। अब का करन महाराज, गलती तो होगे। अउ ओकर मरना काकर हाथ में हे, तेल बता दे। तो वो तो वरदान मांगे हे गा। कइसे? शंकर जी के पत्नी सती, हाँ, हे नी? सती माता मइके में जाके मर गे, शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय, अउ लइका नी आय त मरे नी। ये इसने वरदान मांगे हे दिमाग से। शंकर जी के बेटा होही ना, तेकरे हाथ में मरही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे सुंदर शंकर जी के पुत्र होही तेकरे हाथ में ओकर मौत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे, हे भगवान, हे नी, ये शंकर जी के पुत्र नी हे तो मरे नी, अउ नी मरही त हमन ल मारही। सती माता त मइके म जाके मर गे, कोई तो उपाय बता प्रभु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त एके ठन उपाय हे का, तुमन विष्णु जी कर जाव, उही उपाय ल बताही। त चल न गा तहू कथे, हाँ, मोर अब्बड़ अकन लोग लइका बनाए के आर्डर हे। ये थोरे गणेश पक्ष म गणेश बनाबे, दुर्गा पक्ष म दुर्गा, 12 महीना लोग लइका बनइया हे। बोल, हे नी? हाँ, ब्रह्मा जी, तुमन जाव कहाँ, विष्णु जी कर, उही उपाय ल बताही। तब तो जम्मो देवता भगवान नारायण के दरबार चले लग गे। तब क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो हजार मुड़ी के सांप में भगवान नारायण सुते, हजार मुड़ी के शेष के सैया। इति देख ना, सांप निकले हे। अंते ल देख, हजार मुड़ी के सांप, अउ हजार मुड़ी के सांप हे, तेमे भगवान सुते हे, अउ लक्ष्मी चरण दबाथे। नारी बर एके ठन धरम, त एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय बचन मन, पति पद प्रेमा। पति के चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। हाँ, मोबाइल बंद कर बेटी, ओए। अभी मैसेज वैसेज नहीं करना है। घर के मन जानत का? आहे कथा म कहिके, मैं आघू म बइठे हूँ, कहिके फोटो ल खींच अउ भेज। वो जानदार हे, आई मोर बेटी आघूच में हे दाई कहिके। अब कइसे करबे, कई झन लइका मन अघवा जाथे गा, दाई मन पाछू डहर होही। हाँ, तो मैसेज करत हे, मैं आघू म हूँ फ्रंट में दाई, अइसे कहिके। हाँ, ले बता दे, बात खतम कर। प्रेम से बोल, कइसे करबे अब? सब झन के अपन अपन परेशानी रथे गा, ओकरो निवारण करे लागथे। मैं देखथों, समझ जाथों, बस उहीच बुता ए। हे नी, बेटी जवान हे, कते डहर बइठे हे, कते डहर। अतका ध्यान नहीं रही माता पिता ल, त कइसे बनही गा? त वो मैसेज करत हे। हाँ, त बता दे, आघू म होवो का के। मैं बता देथों, समझ गेव। जेकर का मैसेज जात हे ते, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी कम से कम ये मोबाइल ल बंद कराव, हे नी? अब सबो झन कर मोबाइल हे, गालवा जलवा, हम मन धरे हन न गा, हम मन अइसे करन का तुमन ला। तहन हो जाही कथा, काला कथा होही? ते हमर फोटो खींच ले, हमन तोर फोटो खींचबो, अउ सोझ बाय चढ़ौतरी करो, घर जाबो, अउ का तमाशा उहाँ गड़बड़ नहीं हो जाही गा? हाँ, त कम से कम एला अभी बंद करो दादा। आए हन ते कम से कम ए दुनिया के प्रपंच ला ते को कनी छोड़न, हे नी? ये जगह म बइठन ते आत्मा निर्मल रखव, अउ केवल भगवाने बर बइठो, अउ दूसरा बर मत बइठ। ता एक जगह अइसने कथा होइस कथे का, तुमन मोला बलाए त अइसने चमाचम आदमी, एक डहर माता मन, एक डहर ददा मन, अउ जनता ल देखिस ते खुश हो गे वो कथा वाला, आंखी मूंद के कथा बोलिस बिचारा, हरिचंद राजा तारामती रानी कहिके रोवत हे। आधा बीच में आंखी ल उघार के देखथे ते सब चल दे रहय। एक झन डोकरी बइठे रहय, एक झन। वो डोकरी माता ल कथे, "दई, मैं कथा शुरू करे त गांव भर के रहिन, अब आंखी ल उघार के देखथों त एके झन बइठे हस, ते बड़ा भक्तिन अस।" हाँ, वो डोकरी माता कहे लगे, "गा कथा वाला, वो बने कही किहिस होही।" "काय दई, मैं तोर कथा वथा सुने बर नी बइठे हों।" "त कार बइठे दई, सबो झन गिस ते तहू चल देते।" "मैं तोर कथा वथा सुने बर नी बइठे हों।" "त कार बइठे हस?" "ते बइठे ते चद्दर ह मोरे। कतका जुवान ते उठते त हम धर के जातेन कहिके बइठे हन।" त आय ह त केवल कथा बर बइठ बता, अउ दूसरा कारण से मत बइठ। कइसे? आय त अपन बर बइठ, दूसरा बर बइठ के का करबे गा? ते आबे, ते पाबे, घर के में सुते हे त ओकर ददा के छेका नी ले भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता ये दे, चलो ताली बजाओ, मन आनंद हो जाए। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले। ता वहू बतात हे मैं आघू म हों रे, खोजहू झन कही। हाँ, चल, चल ताली बजाओ। मन लगा ले, हरि के चरण मा मन लगा ले। मन लगा ले, हरि के चरण मा मन लगा ले। मन लगा ले, मन लगा ले, हरि के चरण मा मन लगा ले। मन लगा ले, हरि के चरण मा मन लगा ले। लहुट के दुबारा नर तन फिर नहीं तो पावे। लहुट के दुबारा नर तन फिर नहीं तो पावे। लहुट के दुबारा नर तन फिर नहीं तो पावे। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले, हरि के चरण मा मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। अइसन दयालु प्रभु ला हृदय में बसा ले। अइसन दयालु प्रभु ला हृदय में बसा ले। अइसन दयालु प्रभु ला हृदय में बसा ले। मन लगा ले हरि के शरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले, मन लगा ले, हरि के चरण मा मन लगा ले। मन लगा ले, हरि के चरण मा मन लगा ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। भगवान नारायण शेष के सइया म सुते हे, हजार मुड़ी सांप, अउ लक्ष्मी जी चरण सेवा करत हे। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चरण सेवा करे करो, गोड़ हाथ लगड़े कराओ कहात ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नी लगड़े। लेन यहाँ लगड़ दे कहिके, तोरेच गोड़ ह पिरात हे, हमन मरत रहन, कमात धमात हन ते। या, वो रात भर नी लगड़ा गे, ले भई गे आराम कर कही। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद आप मन ल भोजन पाना हे। त कहाँ पाबे, पहिली त अपने दमोर डारथे। एको कनी देरी होगे खाए पिए के बेरा, त वह गली म निकल जथे, माता मन मुड़ायल गे हे, देखत रबो। कमा धमा रबे, खाज के जुआन घूमत रथे कही। अउ गली म चिल्लाबे, त एको झन अउ निकल जथे। अरे कोन ला कथस दीदी? कथे, "ऊ तोर बड़े, उसने चे बहिनी, हमरो छुछुआत हे, नी आहे," कही। अउ साखी गवई होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खई ते खई संखरी ल अउ लगा दी। अबे करी बिचारा हेर तो कथे, "जानो करे घर बोजबे, खाए पिए के बेरा नी जानस।" अरे हे ना वो, संगत साथी म बइठे लागथे, हेरी दिही त अउ सूत जथे। खाए ल नी देस या कथे, "लइका ह रोवत हे, नी देखत हस?" आधा रात के लइका रोही जी, सूत गे ते। ओला खाए चलन नी देना हे, तब कइसे करबे? पहिली पति ल भोजन दो। हाँ, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कही। बिहान दिन नंगत अकन दे दे। अउ जादा देबे त बचाबे करही। अब पति जूठा परसादी बचा दी, उही महापरसादी। अइसे पति के जूठा परसादी में ही भोजन पाथे ना, वो नारी सौभाग्यवती नारी कथे। बने पति के भई, देवता पति के, तोला देवी समझथे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माँ ल टपकाहे, तेला थोरे खाबे, वो त जरहा पति हुआ। अई कुड़ेरा वाला त किही दई, त मंदवा के ल थोरे केहेंव बबा। बने पति, देवता पति, तोला देवी समझथे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी जी चरण सेवा करत हे, अउ चरण सेवा करत रहा, ओतकी जुवार, हाँ, जम्मो देवता मन सब पहुंचे लग गे गा भगवान के दरबार। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। लक्ष्मी नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में लक्ष्मी चाट राधे श्याम साहू जी 51 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। श्यामलाल चिपरा से हरीश कुमार, हाँ, मरकाम, इकर ओर से भगवान के चरण कमल में 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। देव कुमार एवं कौशिक परिवार शेरपार से भगवान के चरण कमल में 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। भगवान नारायण देखिस तब कहे लगे, "आव, आव, आव, सब देवता कइसे आत हो जी?" "का बतान महाराज।" "कइसे?" "अइसे, अइसे, अइसे, अउ अइसे, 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 तहन अइसे, अइसे, अइसे।" वो तो मारत हे गा। कथे, "कोन हा जी?" "तारकासुर हा।" "काबर?" "नाचा देखेन तेकरे बर अच्छा बनिस," किहिस। "एकरे बर तुमन ला अमृत पिया रहे हों, देवता हो, करम ल बिगाड़ डारे हो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "अरे अमृत ओकरे बर पिया रहे हों का?" "अब का करन महाराज, गलती हो गे।" "ओकर मरना काकर हाथ में?" "ब्रह्मा जी बताए महाराज, शंकर जी के बेटा होही तेकर हाथ में मरही।" "हाँ।" "अरे त शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे गा, अउ शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त नारी नी आए, नारी नी आए त लइका नी आए, अउ लइका नी आए त मरे नी। कइसे करहूं तेला बताव?" "ओकरे बर तो तोर करा आए हन प्रभु, कोई तो उपाय बना दे।" हाँ, विष्णु जी कथे, "एके ठन उपाय हे।" "का?" "तुमन शंकर जी के तपस्या ल टोरो।" हाँ, सब देवता कथे, तब विष्णु जी ल कहे लग गे, "जान महाराज, तिही टोर देबे।" घुसिया गे विष्णु जी, "हाँ, तुमन मोंजरा देव, अजरहा में मरे ल जाहूं।" कोन रे नाचा पार्टी बनाइस देवलोक में? सब झन कामदेव तक नाव ले दिन। कामदेव कथे, "मैं एके झन थोरे नाचेंव जी, तुमन नचवाए तब नाच दे हंव।" कथे, "ते जा, शिव जी के तपस्या ल टोरबे।" "मैं नी जांव प्रभु, मैं मरी जाहूं गा। शिव जी के तपस्या टोरना कोई मामूली बात नहीं।" "अरे जा।" "मैं नी जांव, मरी जाहूं।" कथे, "हव, मर जबे जा, अउ मरबे तेकर फायदा बतात हंव," किहिस। देवता मन कथे, "मरही ते का फायदा पाही बबा? ददा मरथे त ओकर टूरा बोनस ओनस ला झोंकथे। मरइया सन में थोरे लेग देबे रे भाई, जायजाद ला लेग देबे का?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हाँ, त मर गे त मर गे, फायदा ल बेटा पाथे। अब मरइया का फायदा पाही महाराज? तब कहे लग गे, "अभी मरबे ना कामदेव, त द्वापर में मैं कृष्ण बनहूं, अउ कृष्ण बनहूं त ते मोर बेटा बनबे, तोर नाम प्रद्युम्न होही।" "सही कथस गा?" कथे, "हव।" कामदेव खुश हो गे, "तोर बेटा बने बर एक घांव मरे ल कथस महाराज, मैं 10 घांव मर जाहूं," किहिस। देवता मन कथे, "एक घांव तो मर, 10-10 घांव मरत हस। एक घांव मरबे ते में काम ह बन जाही, अउ नौ-नौ घांव सुसाइड करे से का मतलब हे?" ये दे, कामदेव जानत रहिसे कि शिव जी के तपस्या टोरहूं त मैं नी बांचंव, लेकिन मरहूं त मरहूं ददा, भगवान के बेटा बनहूं। चले लग गे कामदेव अउ रति शिव जी के दरबार। ता हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, शिव जी माला जाप करत हे, तपस्या म लीन हे, अउ कामदेव पहुंचे लग गे उंहचे, नाचत भले नाचिस गा, काम हे, अरे राम मय हे तेला काम व्यापे नहीं, अउ काम रथे उहां राम आए नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी माला जाप करत हे, नाचत भले नाचिस कामदेव, अउ तपस्या ल नी टोर सकिस ना, त उठाइस काम के बान अउ शिव जी के हृदय म चला दिस गा। तो शंकर जी के हृदय म काकर निवास हे? हैं? माखन के? राम जी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये राम जी के, हाँ, हृदय म निवास हे, उहां बान चलिस ना, हाँ, तो तपस्या टूट गे, शिव जी के त्रिनेत्र खुल गे। शंकर जी के बीच माथा म आँखी हाथ दे में मोरो हे, फेर चंदन में तोपा हे। वो ज्यादा गड़बड़ करथे, तेकरे बर ढीलथन हमन। ता चंचल ले लेसा गे गा कामदेव ता। अउ लेसई त ओकर पत्नी आगे रति हा, भांटो कही। हमन छत्तीसगढ़ के दीदी अउ भांटो, वो जीजा कथे ते मोर नी सुहाय। जे शब्द म अर्थ नहीं तेल बोल के का करबे? जीजा, जीजा कथे, नी जिये, मरही तोर बबा नी बांचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोरे जीजा मर खा का हे का? दीदी अउ भांटो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता हे नी? हाँ। भांटो कथे, "काय नोनी, तोर साढ़ू ले दे," कथे, "साढ़ू होय त कोनो होय, अधर्म करही ते नी बांचे मोर करा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मैं कइसे करहूं? कथे, "ले रे सारी सखास।" कइसे? हाँ। द्वापर में कृष्ण अवतार लिही, अउ ओकरे घर में बेटा बन के जनम लिही, ओकर नाम प्रद्युम्न होही। जा मोर आशीर्वाद हे। सही कथस भांटो, कथे, "त लबरा समझेस रे।" एक लोटा पानी रुकोथे तेल वरदान दे देथंव ते हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अभी शिव भक्ति अब्बड़ बढ़ गे। जब ले प्रदीप मिश्रा जी आहे तब ले इतना दिया बरत हे, शंकर जी ल चरचरा जात। हाँ, सम्मार के दिन इतना दिया बरथे, हर गांव कुकुर मन मीटिंग होगे। ता गा, हाँ, आज शंकर जी के मंदिर में बफर सिस्टम हे रे कही। हाँ, ते पिसान के दिया बार के लहुटे तो झपटी सोहा। ता शंकर जी हमर कर वार साफ करे हे। अउ देखो न भइया, तुमन कथा बोले जाव जी, मैं पानी कांजी वाला हूँ, ये मन तो आगी बारत हे कही। इतना दिया बारथे सम्मार के। हाँ, ता गा, अउ पशुपतिनाथ के उपासना हो तुमन। अइ के सम्मार होगे दीदी? पांच सम्मार। अउ पशु हा सुधरेच नहीं। तोर उपास से कोनो मतलब हे? कइसे? अरे एक झन उपास हो त सहमति ल बनाव परिवार में। हाँ, कई घर ददा मन बने उपास धास वाला हे, त दई मन खबड़ी हे। आज उपास रबो वो कथे, ते मरत रह, हमन धान पान लूबो, तोर तमाशा म रबो। या कई घर माता मन बने उपास धास वाली हे, त ददा मन अजरहा हे। जे दिन उपास रही, ती दिन पी कही। आज करवा चौथ हो, अउ तोर आरती उतारहूं, अउ जल्दी आबे। हव, जरूर कही। अउ छन्नी मन्नी ल धर के छत में चघबे, ओतकी जुवान वो भट्ठी में परे रही। त कोनो मतलब हे? ता एक झन नावा नेवनिन बहू आइस कथे का बहू, नावा नेवनिन आ रहय, अउ नावा नावा म करवा चौथ उपास आगे। अब मैं करवा चौथ रहूं किही त ओकर घर वाला सब व्यवस्था कर दिस गा, दिया बत्ती छन्नी मन्नी सब, खुद सो गे। मोर बर उपास हे भई कही, नावा नावा म बड़ प्रेम हे नी। ता नावा नेवनिन आथे ते मन कइसे गोठियाथे? या, तुमन नी गोठियाय हव कुसुम कसक मन? नावा नावा शादी हो के आबे त गा, हम हमर डहर गोठियाथे तेला बतात हंव। ता नावा नेवनिन आही ते कइसे कही? ये जी, अइसे कथे। ये जी कही, वो टूरा कहीं बूता करत रहय, वो दौड़त ही काबर, वो तो जी पर गे। ता गा, ये जी तहन काय जी, पहला नंबर के गोठ। उहां ले एको झन लोग लइका आगे, त दूसरा नंबर के गोठ। हाँ, ये गुड्डू के पापा कही त काय गुड्डू के मम्मी, ये दूसरा गोठ। हाँ, तीसरा हा, ये वो, काय वो, ये तीसरा गोठ। पहली में, नावा नेवनिन में, ये जी, काय जी, गुड्डू के पापा, गुड्डू के मम्मी, ये वो, काय वो, अउ चौथा खतरा हे। ता, ए डोकरा कथे, काय डोकरी कही, तोर मुंह नी देखों, तोर थोथना देखन नी भाई, या। अउ पांचवा नंबर के अउ चलत हे अभी, ता गा। हे नी? दिखत चुक ले, हाँसत हे मुच ले। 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 चेहरा बवाल हे, मोर फलानिन हा। ता? हव। ए फलानिन कथे, काय फलाना चलत हे अभी? ये नावा वाला हे, फेर कोन जानी 26 में अउ का आही ते ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अउ कतको प्रेम ह मया पलपलात हे तब ले। हाँ, आधा अधूरे वा। पति देवता हे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त घर में सुमति ल बना के रखव, हे नी? नावा नेवनिन रहय त वो स्कूटी ले दिस। गिफ्ट में, करवा चौथ हे कहिके। खुश हो गे ओकर बाई, आई मोर बर गिफ्ट ले हे दई। बिहान साल फेर करवा चौथ आइस। अउ करवा चौथ उपास रहूं किही तहन ओकर घर वाला कथे, "रहे बर रही जा भई, फेर ए दारी मोर बैलेंस ह गड़बड़ा गे हे, ओ दारी तोला स्कूटी दे रेहेंव, अब ते का मांगबे तेला मांग लेबे, मैं बाद में लेके दे दूहूं।" अइसे किहिस गा, ले ठीक हे रे भई। अउ उपास के जुवान छन्नी मन्नी ल देखिस, आरती पूजा करिस ओकर घर वाली, तहन कथे, "का मांगबे त मांग ले, लेकिन बाद में दूहूं मैं, मोला समय दे।" कहे लग गे, "न मोला स्कूटी नी चाहिए, स्कूटी दे हस, न गहना गुट्ठा चाहिए, न कपड़ा लत्ता चाहिए, न पैसा कौड़ी चाहिए, त का चाहिए? एक काम कर, तोर मोबाइल के पासवर्ड ल दे," किहिस गा ओकर घर वाला ला। काबर? साल भर में तो ओकर चरित्र ल जान डारिस ओ। पहली पहली टिंगे टिंग में स्कूटी ल झोंक डारिस, अउ दूसरा साल में तोर मोबाइल के पासवर्ड ल दे किहिस, अब फांसे त रहय। ये दे किहिस, बता दिस, सबो चरित्र सामने आगे, दोनों झन के तलाक होगे। सुमति नहीं हे त ते उसने करबे त बनही, ते कतको ऊपर छावा कर न भई, प्रेमे नहीं हे तब गिरे से अच्छा बनही का? नहीं बन सकय। तो पति अउ पत्नी में सुमति ल राखव, गरीबी स्थिति हे तो उसने जीवन ल चला। भगवान एक दिन तोला अमीर बनाना पड़ही। कइसे? हाँ, गरीब ला अमीर बनाथे, अमीर ला गरीब कर देथे, रंक ला राजा बना देथे अउ राजा ला रंक बना देथे। बड़े बड़े मन ला देखे हो नी, भगवान असन ला जाना पड़ गे। काली राजा बनना हे कहिके रात का ऐलान होइस हे, अब बिहनिया कन बच जा जंगल जा, चार तेंदू खाबे कि दिन। भगवान के पासा पलट सकथे त हमर गारंटी का? कई झन कहत हे, "मीच जीतहूं" कथे। भगवान असन हे, वहां रात भर में पलट गे बाबू, वो कृपा हे तोर ते विजय होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का हो जाय तेकर ठिकाना हे का? ये दे, काली अउ उठबो, कहीं कोन गारंटी, सर्टिफिकेट धरे हो? अभी हमन कथा बोलत हन, सूतबो, अउ कोन जनी नी उठबो ता? भई, जतका करनी हे, कर डार, जागत ले दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, हे नी? लक्ष्मी चरण दबात हे, देवता मन के कहे लग गे के शंकर जी, हाँ, हे नी, के तपस्या टूटही कि तब कामदेव ल भेजे रहय गा, चंचल लेसा गे कामदेव, अउ लेसई त रति आगे भांटो, अइसे कथे, "काय नोनी, तोर साढ़ू ले दे," कथे, "साढ़ू होय त कोनो होय, मोर करा धर्म करही त नी बांचे।" त मैं कइसे करहूं? कथे, "ले रे, सारी सकास, द्वापर में कृष्ण अवतार लिही, अउ ओकरे घर बेटा बन के जनम लिही, ओकरे नाम प्रद्युम्न हे, उही तोर पति।" सही कथस भांटो? कथे, "त लबरा समझेस, एक लोटा पानी रुकोथे तेला वरदान दे देथों ते।" जा किहिस गा, ये दे। एक मन के अगर रति चले लग गे, देवता मन जान डारिन, देवता मन कथे, "शंकर जी तपस्या ल जाग गे, चलो, हाँ, चलो गोठियाबो बतराबो।" नी जान, अब भी लेसे हे एक झन ला। वो साढ़ू असन ल ले दिस, हमर का भुर्री बार दिही वा। त कोन ल कबो? त विष्णु जी ल बोलाव, "चल न प्रभु, हमर सेती गोठिया बतरा देबे।" हाँ, शंकर जी तपस्या ल जाग गे किही, तब तो चले लग गे विष्णु जी हे, "ले चलो रे भाई।" ता बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल। अइसे ऊपर डहर हाथ ला टांगव, अइसे तरी डहर नी। हमन ला स्वर्ग जाना हे का? हे नी? बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शिव जी के दरबार पहुंचे लगे विष्णु जी सब देवता मन सान। तब तो शिव जी ल देख के, हाँ, प्रणाम करिन, हर हर महादेव। शिव जी, आव, आव प्रभु, आव, आव, कइसे आत हव? तब विष्णु जी बात करे में बड़ा चतुर हे। विष्णु जी कहे लगे, महाराज, लइका मन के इच्छा हे गा, अरे का इच्छा हे जी? ददा के बिहाव देखबो कहाथे किहिस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका मन के इच्छा हे का? ददा के बिहाव देखबो। शिव जी कथे, तुमन कइसे गोठियाथो जी? कोन ददा? अरे ते ददा, ते सबले बड़े देवता। ता दुनिया के देवता। एला बजान वो ढोलक ला फोर दिही हे। कम से कम ताली ला त बजाव। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे। दुनिया के देवता, देवाथो नेवता, सबला सिखाथे इहा मनौता। दुनिया के देवता, देवाथो नेवता, सबला सिखाथे इहा मनौता। संत ज्ञानी करे गा गुहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। ला रा ला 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 ला, ला रा ला रा ला रा ला रा ला। ला रा ला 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 रा ला। ये गाना के ही रहस्य आय, ला रा ला ला कबे त ठोस परथे। ये कथा म गे रहन, उही भजन ल गायन गा, अउ आखिरी म उसने केहेन, ला रा ला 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 कहिके, माता कहीं बोजे रिहिस होही मुंह में, ला रा ला ला कहिते पोंडा पर गे, गलगल ले बोहा गे दा। मैं कथों, हाँ, तोर दुखही कथा म आय, तब तो मुंह कान ल बने राख, वो गुटखा खा के आ रहा है वो। नशा से मुक्ति पाना हे भाई। कथा भागवत में आथो तब तो कम से कम मुंह कान ल बने राखव। एक झन टूरा अइसे करत रहा, अइसे। मैं कथों, कइसे पिरात हे जी? नहीं, हलात हूँ कथे। वो गुटखा ल मिलात रहा, तीन चार ठन गुटखा ल मिलही अउ गलगल ले डारही, हाँसी तोर मुंह ल कहाँ देखे राजा रहा के एकले। वो तो दांत में खैरी रचे हे गा, रापा म खड़होरबे त नी निकले। अउ जेकर दांत उज्जर नहीं, तेकर करेजा उज्जर रही। कइसे? नशा से मुक्ति पाव। हव, राम राम के जुआन मंजन बोथ डारथे दाई मन। अभी कोरोना काल में 250, 300 में ले हे मंजन ला। कई झन नी मिले त मांगे ल जाय। एक खुराक तो दे रे, कथे, "नहीं हे यहाँ।" ढक्कन वक्कन ल चांट चुटा के हम करे हन ते कहे। वो 300 में ले हे तेल, तेलो खुराक दिही गा। अतका पर नशा मादी। हव, नावा बहू के निकाला हो गे। मरार पारा, पटेल पारा, हव, अउ वो मन बारी बखरी बोथे गा, नावा बहू आही तेल कथे, "ले वो बहुरिया रांधबे गढ़बे, हमन बारी जात हन, अउ तोर ससुर आही तेल बासी दे देबे।" हव माँ किहिन, सबो झन चल दिन, ये फोंगा ल पागे, गप गप ले मंजन ल बोथ डारिस ओ। नावा बहू हे, कइसे? अउ ओतकी जुआन ओकर ससुर आगे, "दे वो माता राम बासी" किहिस, तो बोजे रहा हे। "हम्म" किहिस ओ। अब बोजे हे ते हव थोरे कही, वो तो फुहारा फेंक दिही। बोजे हे ते ह, "हम्म" किहिस गा। अउ नावा नेवा ने तू कहाथे किहिस। अब बासी ल हेरही त मुंह कान ल नी धो डारतिस गा, नी धोइस, बोजेच हे मंजन ला। बासी हेर डारिस। अब बासी ल धर के गिस गा ओकर ससुर करा। जइसे निहिरत रहा ओकर ससुर कथे, "का साग हे?" ता, "साग थोरे कबे। इहाँ हावे का कुसुम कसा में साग?" बोले लागही भाई, बताए लागही तोला। ता, "का साग हे?" अइसे किहिस त निहिरे रहा। आलू तोय किहिस, मंजन लदलद ले गिर गे बासी में। ता गा, ओकर ससुर कथे, "चल, चल, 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 पहिली दिन गोला गिरात हस ददा।" वो बहू के निकाला होगे, देखा, तो नशा से मुक्ति पाव रे भाई, बुरी आदत ला छोड़ के रखना हे, हे ना? ये शरीर ला अच्छा बनाव। आजकल नशा में हमन बर्बाद हो जात हन। जवान लइका ल देख, शराबी, जुआरी, चोरी चमारी करत हे, एक्सीडेंट होथे, मर्डर होथे। कइसे? अब भाई हमीच मन बने नी रबो त लइका कइसे बने रही? संस्कार ल बना के रखना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। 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 मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, जय हो। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बुरी आदत सुधार के रखना है। पूजा राजा भोज 100 रुपये द्रव्य दान अर्पण, सिया साहू कुसुम कसा से द्रव्य दान अर्पण करे हे। टोपेश्वर कुलदीप कुसुम से 100 रुपया द्रव्य दान, गोपी साहू बिटाल से 50 रुपया, लक्ष्मी नारायण, हाँ, कठारी परिवार, कोठारी होही। हाँ, कोठारी परिवार के ओर से 50 रुपया। कोठारी का? त कइसे 50 रुपया ल देथे जी? कोठारी मतलब समझ जाओ, ओकर महत्व अब्बड़ हे ददा। कोठारी हमन ह आश्रम में रखथन न, जेला सब चीज ला सौंप देथन, तेला कोठारी कथन, मतलब कुबेर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले ही धीरे धीरे दिही गा, अभी शुरू करे होही हो। हाँ, ये दारी दिही बने बबा। हाँ, अमाय नागवंशी कुसुम से, हाँ, 100 रुपया, हर्षिता पिसदा कुसुम से 100 रुपया, रोहन जैन कुसुम से 100 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे, ओम कुमार पटेल तालाब पारा कुसुम कसा से 100 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। शिव जी ल कहे लगे, भोलेनाथ, ते सबले बड़े देवता हस। कइसे? हाँ, अब तोरे बिहाव देखबो कहा, तुमन कइसे गोठियाथो, हम फूटी कौड़ी नहीं हमर करा, हम कहाँ के बर बिहाव करबो? देवता मन कथे, ददा, ये शादी नी करही त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय, लइका नी आय त मरे नी, अउ नी मरही त हमन ला दुचरही, त कइसे करबो? एक काम करो, हमन खर्चा ल उठाबो कहि कहाव कि। तब तो शिव जी ल कथे, भोलेनाथ, हमन शादी खर्चा ल हमन उठाबो ददा, ते सोझे दूल्हा बनबे नहीं बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खर्चा ल हमन उठाबो, अइसे किही तब कहे लग गे। अब ले भाई, खर्चा ल तुमन उठाहू त मउर बांधे बर मोला का हे जी? त कथे जी, मैं एके झन मउर बांध के किंजरत रहूं, ओकर बर लड़की चाहिए, कन्या चाहिए, तब तो। कइसे? अइसे किही तब शिव जी ल विष्णु जी बोले लग गे, भोलेनाथ, हाँ, सती मरत बर मांगा, अउ जनम जनम शिव पद अनुरागा। सती माता मरत मरत वरदान मांगे हे कि अगले जनम में मोला शिव जी अउ मिले कहि। कइसे? हाँ, अब वही सती माता मैना गर्भ से जनम ले। मै मतलब अहंकार, न मतलब नहीं, अउ जीवन में नाम मात्र अहंकार नहीं हे, ओकरे नाम मैना। अब मैना, हाँ, के गर्भ म जनम ले, ओकर नाम पार्वती। अब हिमांचल कोन ल कथे? जे धर्म से डिगे नी, धर्म म अड़े रथे, तेकरे नाम हिमांचल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे घर सती माता जनम ले हे पार्वती के नाम से, अउ जब ले होश संभाले हे तब ले तोरे आराधना करत हे प्रभु। ये दे, पार्वती जब ले होश संभाले हे ना, शिव जी पूजा करे लग गे। ता ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। डमरू बजा के सबला नचावे। डमरू बजा के सबला नचावे। तोर जटा में गंगा के धारा गा, नांग वाले बाबा। जय हो। ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात हे सुंदर। शिव जी ल बताए लग गे कि पार्वती जब ले होश संभाले हे तोरे आराधना करत हे। जब ले पार्वती होश संभाले रहय ना, शिव जी के आराधना करत हे, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लग गे। तो चंदन के प्रकार के? हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार के। अउ चारे ठन चंदन ला लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहला नंबर के चंदन काकर हे? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथो, ते माता मन अइसे बिंदिया लगाथे, अइसे मुड़ी ला डोलावो, वो बिंदिया लगाथे का माता जी चंदन आप मन लगाथो। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे, अइसे एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा, एड़ही होगे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चीरे फाड़े। ए दे, मोर दिखा धुन पसीना म बोहा गे। कइसे? अइसे, अइसे तहन अइसे, काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके। धुन फैशन बर ए कथों। गुरु बनाबे त गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदा ला लगा गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नी बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदा लगाए बन बन के, घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीरहा मन ला देखू, टीप नाक ले सरथे चेथी के जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे चंदन। त चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। ओ चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान। ये ताली ल बजाहू का वो? कई झन ल कथा से कोई मतलब नहीं है, वो जतका जुवार ले आ हे, उसने मत कर। हाँ, वो समझ के मोला अब्बड़ जुवार के उसनेच करे हो। कइसे? नी बने दाई हो, हाँ। उच ला देख के नी कहा मैं, हाँ, काबर? उच ला देख के कबे घर चल दी, घाटा हो जाए। अब एती ल देखा तो मतलब समझ जा। इधर के वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब ला ताली बजाना है भाई, एकदम बक खा जाबे तहू नी बने। है नी? आय त इंद्री ल काबू म राखत बनही रे भाई। ता ताली बजा के सब ला भजन करना है। कान्हा my dear मस्ताना। टांग ना डिस्को है वो। अउ डोकरी मन डिस्को ल बने कथे, कहीं कहूँ शुरू कराथे। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear हाँ, यहू डहर दे हो। तुमन लो मन देखत कई झन मन। है, ये डहर के मन कइसे कहींच नी करे दाई कही। हाँ, ताली ल बजाओ कम से कम, हाथ ऊपर जोरदार, ता मन आनंद हो जाए। ता बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। ता अभी तो वह भागवत होवई है। 16 दिसंबर है ना, 16 दिसंबर से 24 दिसंबर में सुंदर भागवत होथे कवर्धा लही। अउ ला पूछू कवर्धा में अभी शिव पुराण में गे रहे मैं 5 दिन बर, महाराज जी यही तेला ता अभी पिपरिया महू होना है। हाँ, अगले साल अभी 5 दिन बर शिव पुराण। हाँ, दू ठन मंच रहिस उहाँ। हाँ, एक डहर धनंजय महाराज शिव पुराण बोले, एक डहर मैं कथा बोलों। अब मंच एक के ठन है। है नी, 10 बजे ले 12 बजे, हाँ, 1 बजे तक ओकर चले, 2 से 4 बजे तक मोर चले। ता डबल प्रवक्ता रहिस, काबर समय एके होगे, है नी, त एके मंच में करवाबो न गा, कथे कोरबा के बात है, है नी, अभी, अभी, हाँ, कवर्धा, कवर्धा, कवर्धा लही का महाराज है, हाँ, कवर्धा च में होइसे, त एक डहर धनंजय तिवारी जी बोले, एक डहर मैं बोला हूँ, त वो शिव पुराण बोले, मैं रात का, हाँ, 4 बजे, 2 से 4 बजे तक मोर रहा है। अब का 4 कहाँ, हमर तो 6 बज जाए, है नी? ता पता नहीं लगे, चले कथा, भगवान कैसे दया। हाँ, 5 दिन शिव पुराण अगले अउ, अभी शिव पुराण फेर ले हन पिपरैया में, फेर जाबो अभी, है नी? जैन परिवार मन, सब बनिया परिवार मन रखे रही नी कार्यक्रम। हाँ, अउ समय लगही ये साल, अब ये साल तो बुक है, अगले साल देखबो शिव पुराण धमकाबो ही जो। खबर हा दे, अब बढ़े ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, समय बीतन दो। हाँ, ये साल नहीं बबा, ये साल नहीं सका हूँ। ये साल तो मोला पानी पिए के समय नहीं हे। हाँ, बरसात के आत ले गए, बुकिंग हे, अगले समय, अगले साल, हाँ, फिर कार्यक्रम करबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज हे ये बोनस हे, हाँ, हे नी, अभी बैस परिवार में होना हे भागवत, अभी कार्ड ल दिन हे, हे नी, भागवत होही महाराज, अभी डहर रबे त आबे, अभी 3 महीना त मैं बालोदे जिला में रहूं। हाँ, अब 1 जनवरी के जाहूँ महाराष्ट्र, 1 दिसंबर के जांजगीर चांपा देवी भागवत, और महाराष्ट्र में फिर 1 जनवरी से 7 जनवरी तक शिव पुराण, ओकर बाद फिर बागेश्वर सरकार ही 8 तारीख से। तोला चलात ददा, मैं चलता हूँ कहूँ मैं। त गा, अभी बला रिहिसे, कामता प्रसाद कोन हे? कथे, ये हे कामता प्रसाद। हमरे छत्तीसगढ़ में आए त हमन ल नी बलाबे गा, अइसे कहे। अउ ओकर आदर हे नी भाई, वो संत महात्मा कृपा हे जे याद कर लिस। हाँ, देखिस यूट्यूब ला त इनको बुलाओ भाई कथे। आधा रात के फोन लगाइन, काली तोला 2 बजे आना हे गा। अब मोर रायपुर दतरेंगा में कथा चलत रहय। अउ जइसे, हाँ, 2 बजे पहुंचेंव त वो खाना नी खा रिहिसे। दरबार ले उठिसे त संघरा खाना खाएन एके बेंच में। देख, संत के का भाव हे नी। आव, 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 सालिकराम ददा ते ह किहिसे। ये छत्तीसगढ़ के सालिकराम हे कथे, बने के हे, हमर भगवाने करिया हे त हमन कइसे रहबो? शंकर जी करिया, राम जी करिया, कृष्ण करिया, अउ ओकर भजन करइया कइसे रबे? करिया रबे त बने। कइसे? अब बने काला रे। त गा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते हमला कतको घाम में घुमा दे, हमर कलर डाउन डेच नी होय। अब एको झन फक फक ले पंडरी चल तो रेंगा दे, ललिया जही नी त करिया जही वा, ओकर कलर डाउन हो जही। ता लेकिन भगवान बने बना दे ददा हमर छत्तीसगढ़िया मन, न ज्यादा गोरा नहीं हे, न काला नहीं हे। ता बीच में हे ना, न गर्मी पड़े, न ठंडा ज्यादा पड़े। हव, अफ्रीका के मन ला देखे हस, फिर अउ क्रिकेट खेले ला आते मन ला, फक फक ले पंडरा, ये चुंदी तक सरकारी बरहा सही पंडरा। त गा, हाँ, अब वेस्ट इंडीज के मन आथे ते मन, हाँ, वो दांते छचक ले दिखथे तहन पूरा अंधियार हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबले ज्यादा हमर छत्तीसगढ़ के मन सुंदर, न ज्यादा गोरा नहीं हन, न ज्यादा काला नहीं हन, सांवरापना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता अतक सुंदर बना दे हे भगवान। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाँ, हे नी, छत्तीसगढ़ के सालिकराम हे कथे, अब तोर कृपा हे मालिक। हाँ, संत महात्मा के मुंह में आगे त इही काफी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी चल दिल्ली पद यात्रा में जाना हे तोला कहातिस, मैं नी जांव, मोर पद यात्रा इही डहर हे ददा। हे नी, अब कथा ले डारे हों भगवान। त ले कभी भी बागेश्वर आबे तोर कथा मैं करवाहूं के। अउ नरिहर देख गे, मैं मोर समय बनही चल दूहूं ते हो जही। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। अब ये क्षेत्र में अवइया हे, बस्तर क्षेत्र में। हाँ, हल्ला मत करो जी। ओए, कोन हे? बोल, बताओ माला। गोठियाना हे त बगल में जाओ न भैया, का जरूरी काम हे, गड़बड़ होत हे ती, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब सब झन आघू ल देखथे यार, तुमन कोन जनी का चीज ला देखथव ते, हम बने कथव में। अउ सुनइया मन आघू में रबे तब आनंद आथे नहीं गा? ता एती आते हो का? प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाँ, सामने आ जाओ भैया हो। हाँ, जगह हे यहाँ दे। प्रेम से बोल राधा कृष्ण। अब कइसे करबे का, कोनो कर जगह मिल जाए, ई तो प्रेम हे। हाँ, अब हमरो बर प्रेम हे, भगवान बर प्रेम हे। हाँ, का नाव वो? हैं? रधिया बाई चिखला कसा से 100 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। चलो ममा दई बर गाना गा देव। ता ममा दई, ममा दई, दई गे ते मोर दई। ममा दई, ममा दई, दई गे ते मोर दई। तोला खवाहूं दूध मलाई ओ, भज ले राम सिया राम सिया राम। भज ले राम सिया राम सिया राम। ममा दई, ममा दई, दई गे ते मोर दई। ममा दई, ममा दई, दई गे ते मोर दई। तोला खवाहूं दूध मलाई ओ, भज ले राम सिया राम सिया राम। भज ले राम सिया राम सिया राम। सबला ताली बजाना हे जोरदार, त गा। हव, जड़कल्ला दिन में तो ममा दई, बबा दई मन संग सुतन पहिली। पहिली कहाँ के सोफा सेट? ता अब्बड़ ठंडा पहिली, अइसने कहाँ बइठे सकते? ये पैंती जी लेवा परत हावे जाड़, नाक सनसनावत हे, दांत किनकिनावत हे ना, डुबुक डुबुक डबकत हे चाहा के पानी, अतेक बटू नइ पूरे अउ डार दे पानी, शक्कर न दूध दिखे लाल लाल पानी, ओंठर भसकत हे फुटका चानी, लरम लरम खटिया अउ गरम गरम गोरसी, अइसने में कोन जही किरवई अउ बोरसी। तरी डहर गोरसी लगाए पहिली डोकरी मन, हव, खटिया अउ गोदरी अउ कथरी, नावा रथे ते गोदरी हे, अउ जे चिथरी चिथरी हो जाय रथे ते कथरी हे। अउ तरी डहार, अउ गोरसी लगाय गा, लोग लइका मन ला सुताय डोकरी मन। एक झन नाती ल पोटारे रहत, एक झन कहा, "मैं कते कर, मैं नी सुतत दो," कहा, "जगह नहीं हे ते, चल," अइसे कही, कांचा हो जाय तहू सुखा जाय, लइका थोरे उठी वो। ता खटिया डोरी में भई, अब नेवार में गोरसी लगाबे, तोर कनिहा भूंजा जाय। वो प्लास्टिक ह काला सही, कइसे? खटिया डोरी, हाँ, अउ दोलगा, अउ में गिरे के कोई डर नहीं हे, ते बाउंड्री से बाहर होइच नहीं सकस। वो तो दोलगा हे, एती पलटे त बीचेच में आथे, एती कलटे त बीचेच में आथे, अउ सोफा सेट में कई झन बाउंड्री ले बाहर हो जात। ता गा, आई कहाँ गे गुड्डू के पापा कथे, वो तो बाउंड्री ले बाहर हो गे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता तो सोफा सेट ला वहाँ दीवाल तीर में लगाय रथे गा, हम बाउंड्री ले बाहर मत होन कहिके। ता, अउ खटिया ला ते बीच रोड में जेठा के सूत जते, गिर जाबे तब कहूँ में। वो तो दोलगा रथे, बाउंड्री ले बाहर होबे नहीं करत हे। पहिली के सियान मन गर्मी में खटिया ला गली में निकाल के सुतय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, कतक सुंदर हमर छत्तीसगढ़ के, हे नी? आज वो खटिया ल भुला गेन, रंग रंग के बीमारी होत हे। हाँ? ब्लड प्रेशर बढ़त रहिस कथस, खटिया में सुते तेकर। वो खटिया डोरी से चपके ना ते मांसपेशी ला अब्बड़ बल प्राप्त होय। ये वैज्ञानिक कारण रहिस। अइसने सूत के उठे डोकरा मन के कनिहा म वो खटिया डोरी चिन्हा परे रहय, ओला बीपी वीपी होत रहिसे, शुगर मुगर, अउ अभी गद्दा म परे हत्ता। मोर बीपी बढ़ गे बहिनी कथा मार। सुखे सुख में रबे त बीपी नहीं बढ़ही, का बढ़ही? कइसे? अउ अभी वो खटिया कीमत का हे अमेरिका में? 3 लाख रुपया एक ठन खटिया के, एक खटिया के 3 लाख। अउ बने डिजाइन वाला बना गे त ओकर रेट के कोई ठिकाना नहीं। जेमन बने बने बढ़ई हो कुसुम कसा में, ते टिकट कटा अउ खटिया बना उहाँ जाके। मैं बने कहात हों मैं, एक खटिया के 3 लाख एको कनी बात हे जी। भले ते जमीन ला बेच अउ जा खटिया बनाबे उहाँ। चार ठन खटिया बेचे तोर साल भर के खर्चा निकल जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन कमाय ल नी जानत हन जी। हव, हमर छत्तीसगढ़िया मन अब्बड़ भोलान, ले न अउ काली कमा लेबो। अउ दूसरा प्रांत के मन 6 महीना म कमा देथे। अभी केदारनाथ बद्रीनाथ जा ना, जतका आथे ते मन दूसरा देश के, चाइना के मन आय रथे, वो जतका हे ना, सब पिट्ठू, नेपाल, नान नान। तोला बोहक चघा दे कबे तो डोंगरी ल बोहक चघा दी, अउ नान चन दिखत रही। अउ तो बोहक लेग देथे, कतका ताकत हे। ता केदारनाथ में मैं गे रहंव त एक हाँसी में एक, हाँ, हाँसों में ओमन ला देख के। कई झन मन तो हाँ मोट मोट के मन सुते रहय, अउ ओला चार झन बोहक लेगत हे केदारनाथ। मैं केहेंव तोर जनम अकारथ जाय, हे नी? अउ जियत ह त रेंगत रेंगत नी जाते। त राम नाम सत्य हे केहे के लइक, ओला बोहक लेगत रहय केदारनाथ में। कइसे? चार झन बोहे रहय चैली में, ओला धर के चढ़ात रहय। हम केहेन, हम घोड़ा म नी चघन, न कोनो काकरो पिट्ठू म नी चघन ददा, हम रेंगत रेंगत जाबो। अउ मालिक के दया हे रे भई, 7:30 बजे रात के पहुंचेन, वो तो 25 किलोमीटर डोंगरी गा, अउ चघबे त उसने दिखथे अउ ऊंच। हे नी? हमर डहर डोंगरी मन में चघबे, एक दिन भर में चघ देबे ते। अब ओती हिमालय चघबे, त वो जतकी चघबे, ततकी अउ ऊंच दिखतेच जथे। फेर कोन जनी अउ कतका ऊंच हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ऑक्सीजन कम हे उहाँ, बीमरहा हे ते मत जाय। केदारनाथ, बद्रीनाथ, हमर सन एक झन सेठ जी गे रिहिसे। अब ऑक्सीजन कम हे तो कपूर ल सूंघे गा। मैं कहांव, रात भर में मर जाही त हमर तमाशा हो जाही। फेर नी मरिस भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वहाँ ऑक्सीजन के कमी, हाँ, कहीं बीमारी सीमारी हे ते मत जाय ददा, तोर उही धार हो जाही केदारनाथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती जब ले होश संभाले हे, भगवान के आराधना करत हे, 88,000 वर्ष ले शिव जी पाए बर तपस्या करिस हो। अउ काला खा के? बेल पान ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेल डारा ल खा के उपासना रहे। कोन हा? पार्वती मैया। अउ अभी एक दिन उपास रहन देन, व्यवस्था करवाथे आदमी। काली उपास रहना त आज कही केरा न आनबे गा, हम काली उपास रहबो कथे। त तोला केरा से का मतलब हे ददा, उपास हस त? दूध ला चाय मत बनाहू, हम पीबो कथे। त शरीर ला बोजत हस, काला उपास हस? हमर छत्तीसगढ़ी म कहावत हे, काबर उपास धास सन लागथस रे कथे, त उपास समझ आथे। ये धास का हे? ये तो धांसे हे सरी सेव केरा ला। वो तो हम जीवन भर रही जाबो ता। अब कम उपास हे माता मन के गा। ये 2 साल पहिली का वहा बेटा उपास, ओकर दुख ल नी भुलाय, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ससुरार चल दे हे तेला कहाथे, तोर सेती उपास रहितेंव बेटी, लुगरा कपड़ा ल अमरा देते या। तब उधार नी ले डारबे वो, नी रे तोर हाथ से। वो दमांद मन अल्लर होगे लुगरा अमरई में। कते सारा मन बताथे मन ल रे, कम लुगरा अमरई चलिस हे। कइसे? भांची उपास, भांचा उपास, अउ तीजा फेवरेट हे तुंहर, तीजा आधा रात के करू भात खाथे। तीजा मुड़ी ला डोलाव, लुगरा ल कइसे मोटरा के नानथो। सब तो तीजा जाथो, अब तीजा जाही, हाँ, सब ले करू भात खाय ल जाथे नी, ता, हाँ, लइका ल धरा दे, एला धर, करू भात खाय ल जात हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते पूछ देबे नी, कहाँ जात हस ओ? कथे, धर रे लइका ल, हमन करू भात खाय ल जात हन। आधा रात ले करू भात खाही, अब बिहनिया कन गड़गड़ गड़गड़। आधा रात ले खाबे त पचही जी। कइसे? हाँ, बिहनिया कन फुंदी के माछी ल खेदे नी सके। बहिनी मन, हाँ, वो बड़े बहिनी, छोटे बहिनी सकला रथे, त बड़े बहिनी छोटे ल कहाथे, रमेसरी, कथे, काय दीदी, भैंसी के दूध के चाहा ल बना देते या, ते दिमाग ल झन चाट या, ते बना देबे, पी देबो। फेर काकरो जांगर नी चले, लटे पट 1 बजे मुखारी चबावत हे। 1 बजे, 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिजहारिन खटिया म पलट गे। ता गा। अउ ओकर भई ल कहाथे, "ए सुखरू," कथे, "काय वो?" "एक थारी कतरा ल खटिया खाल्हे नान देते भइया, त ते त उपास अस मरबे बोजबे, पेट ह लप लप करत रोगहा कहाँ उपास हे।" लेकिन कइसनो रहय बपरी मन उपास धास ल त पूरा करत हव। अउ तुंहरे पुण्य प्रताप से ये धरती म राम अउ कृष्ण जनम लेथे। ता गा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यहाँ जन्मे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसनो रहय बपरी मन उपास ल त पूरा करत हे, अउ तुंहरे पुण्य प्रताप से ये धरती म राम अउ कृष्ण जनम लेथे। ता गा, मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में डीडी मंडले सीओ साहब जी डौंडी से, हाँ, दक्षांश देवांगन डौंडी लोहारा से भगवान के चरण कमल में 50 रुपया और सीओ साहब डौंडी से भगवान के चरण कमल में 500 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। निहाल सिंह, हाँ, हिड़को 50 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में, भगवान मनोकामना पूर्ण करे। देवनारायण बिलसारे अउ शेरपार से, भागवत चंदन विधि से शेरपार से 50 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। श्रेयांश भुरियार ये 200 रुपया और मुनि चुरेंद्र 100 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। अर्जुन चंद्राकर, बिमला चंद्राकर 100 रुपया, सगुन राम मंडावी कुसुम से 50 रुपया, भव्या तेजा साहू दल्ली से 111 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। पार्वती मैया 88,000 वर्ष ले शिव जी ल पाए बर तपस्या करे। त सतयुग में आदमी के उमर कतका रहिस ददा? 1 लाख बरस, 1 लाख साल ले जिए। हाँ, मनु अउ शतरूपा तपस्या करिन भगवान ल पाए बर ना, तो हाड़ा लगत ले तपस्या करिन ओमन, मांस गल गे। भगवान कथे जादा नी जियान जी, वो तो 1 लाख साल अब्बड़ हे। त त्रेता लग गे, त्रेता लगी त 1 लाख में एक सुन कम कर दीन, 10,000 बरस हो गे। राम के राज में आदमी के उम्मर ह 10,000 बरस हो गे, वहू म ललला वाला आ गे। भगवान कथे जादा नी जियान, वो त ललला कथे भैया। त द्वापर लग गे, अउ द्वापर लगी त भगवान, हाँ, कृष्ण के समय में 10,000 में एक सुन कम कर दीन, 1000 बरस। महाभारत हो गे ददा, कौरव पांडव म लड़ई हो गे। त भाई बर भाई हा बन गे हे कसाई। भाई बर भाई हा बन गे हे कसाई। ओ भाई बर भाई हा बन गे हे कसाई। भाई बर भाई हा बन गे हे कसाई। सास अउ बहू में होवथे लड़ाई। सास अउ बहू में होवथे लड़ाई। जिहाँ देखो उहाँ झगड़ा अउ गारी। जिहाँ देखो उहाँ झगड़ा अउ गारी। एकरे खातिर दुख पावथे नर अउ नारी। एकरे खातिर दुख पावथे नर अउ नारी। सरस्वती मैया ओ दाई, मइनसे मन ला सद्बुद्धि दे दे। सरस्वती मैया ओ दाई, मनखे मन ला सद्बुद्धि दे दे। सरस्वती मैया ओ दाई, मइनसे मन ला सतज्ञान दे दे। सरस्वती मैया ओ दाई, मनखे मन ला सतज्ञान दे दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, हाँ, भाई बर भाई हा बन गे हे कसाई। वहू महाभारत हो गे। भगवान कथे जादा नी जियन किहिन, कलयुग आ गे। अउ कलयुग आय त 1000 में एक सुन कम कर दिन, 100 बरस। अभी आदमी हमन जियत हन, तेमे आदमी के उमर 100 बरस हे। अउ यहू म तपनी तपे सहिन करबो, त एको ठन जुग अउ निकालही भगवान। हमर करवार साफ करे हे तब जानत हन। हाँ, 100 साल में एक सुन कम कर दे, 10 साल ले देख, पांचवी ल पास हो अउ मर, अउ का करबे जादा ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती तपस्या करे लग गे। हाँ, काला बेल पान ला खा के तपस्या में लीन हे। त शिव जी अउ पार्वती के रिश्ता ल तोर कोन तय करही जी? एक काम करो, सियान मन ल भेजो किहिन। त सप्त ऋषि गौतम, अत्रि, वशिष्ठ, कश्यप, विश्वामित्र, ये सप्त ऋषि में गिनती हे, उही मन ल भेजे लगे, तुमन जातेव गुरुजी। अब का होही रे भाई, भगवान के काम करे बर हमन साधु बने हन। चले लग गे महात्मा मन, त गा पार्वती तपस्या करत हे, तिही कर चले लग गे ददा। पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। पहावत बिहना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात हे, पार्वती तपस्या में बइठे रहय, अउ पार्वती ल जाके कहे लगे, बेटी, अतक सुंदर दिखत हस, काबर याचना करत हस वो? पार्वती कहे लगे, बाबा, मैं शिव जी ल पाए बर तपस्या करत हंव। अरे, जेकर रेहे के ठिकाना नइ हे, हाँ, न रेहे घर हे, न रांधे, न गढ़े, नहीं हो, मांग के खाथे, वहू थारी बटकी में नहीं खाए, त का में? मइनसे मुड़ी में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मइनसे मुड़ी में खाथे किही, तब तो कहे लगे, बाबा, मैं तो किरिया खा के बइठे हंव का? अजी जनम जनम तेरा घर हमारी, रामा सिया रामा। जनम जनम तेरा घर हमारे, रामा सिया रामा। बरौं शंभु नइ तो रहंव कुंवारी, रामा सिया रामा। बरौं शंभु नइ तो रहंव कुंवारी, रामा सिया रामा। बरौं शंभु नइ तो रहंव कुंवारी, रामा सिया रामा। बरौं शंभु नइ तो रहंव कुंवारी, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनम जनम तेरा घर हमारी, अउ बरौं शंभु नइ तो रहंव कुंवारी। मैं शादी हों त केवल शंकर जी सन महाराज, ये दे। तब तो संत मन कथे, अरे ये तो प्रतिज्ञा करे हे जी। बेटी, ओकरेच बर तोला मांगे ला आए हन वो, अउ चल तोर पिता के घर में। हाँ। सही कथो बबा? कथे हव। त चल, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिमांचल नगरी पहुंचे लगे, संत मन ल देखिस त हिमांचल स्वागत करे लगे, "आओ, आओ महाराज, आओ।" संत दरस जिमि पातक टरई, साधु संत के दर्शन करबे तो पाप के नाश हो जथे कहना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आओ, आओ प्रभु, आओ। कइसे आत हो? संत मन कहे लगे, हिमांचल, हमन शंकर जी बर तोर बेटी ल मांगे ला आए हन। ई बात ल नारद बताय रिहिस महाराज, जोगी जटिल अकाम मन, नगन अमंगल भेष। अउ शंकर जी ल बड़े जोगी कोन होही? अउ मोर सौभाग्य ए जे शंकर जी असन मोला दमांद मिलत हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। संत मन कथे, "हमन फल दान करबो तब जाबो, अउ घेरी बेरी नी आन," किहिस। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ले ठीक हे रे भाई, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, इतवार के माइन, सम्मार के बरात। सावन के महीना में ना, ता सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सावन महीना अब मन भावन, भादो तीज तिहारे। सब ला ताली बजाना हे, नी बजाहू देवता चघही। मोल नी लागे नवरात्रि फवरात्रि, सब देवता ला थमन धर के घूमत हन। सब ला ताली बजाना हे जोरदार। सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सावन महीना अब मन भावन, भादो तीज तिहारे। क्वार महीना नमी दसरा, कातिक आगे देवारी, वो नैना तरसाथे ना, वो माता रोवाथे ना। नैना तरसाथे ना, हे माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई, वो नैना तरसाथे ना, वो माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई, ओ नैना तरसाथे ना, माता रोवाथे ना। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। माझे म झूलन सिया जानकी, चित्रकूट बर जाई, ओ नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। नैना तरसाथे ना, ये माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई, ओ नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई, ओ नैना तरसाथे ना, हे माता रोवाथे चले लगे। दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, एतवार के मैन, हाँ, सम्मार के बरात, सावन के महीना में। अउ माता जी अति सुंदरी हे गा, जगदम्बा जहाँ अवतरी, अउ सो पुर बरनि न जाय, रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। अति सुंदरी माता पार्वती, ता मेकअप वेकअप करे कोई जरूरत नहीं। आजकल कहाँ पाबे, डोकरी मन मेकअप करत हे। हाँ, मरे के लइक हो गे हे ते। हव, गंवई गांव नहीं, वहाँ शहर, रायपुर जाथन त देखथन, यहाँ भांवल काट डारथे, यहाँ देल। ई फबही ते गा, छोकरी हो छोकरा, अब एला मुड़ देबे त वो तो बेंदरी पीला सइन हो जाही गा। ता कई झन पातर करत करत चुकता उड़ा डारथे। ओकरो वहाँ एब्रो अइसे धनुष बनाथे, अइसे। एला रंगई ते रंगई जी नी जुड़ाय, हद्दे म लगाथे, का कथे ओला? हाँ, ये सब जंजाल में फंसे हे मन। अउ सट ले बतात हे। हाँ, अइसे अइंठबे तहन वो निकलथे। ओला लगा के चले जात हे, दूसरे ल देखथों त कहि देथों, "घू देव रे, रणचंडी दई आत हे," कहि। मैं नी कहत गा, मेकअप मत करो कहिके, मेकअपे करे बर हे। लेकिन फब जाय तेकर नाम मेकअप, अइ घात सुंदर फबे बहिनी, ओकरे नाम मेकअप, कोनो झझक गे ते मेकअप हे। अब बिरबिट ले कारी हे, अउ गुलाबी ल पोत दिही त लहू चूके सही नी दिखही वो। त फब जाय तेकर नाम मेकअप भई, तो मन भा जाय, दूसरा के मन आनंद हो जाय, तेकर नाम मेकअप। हव, आजकल हमन उपरहा मेकअप करत हन, अइसन नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन रुचि भोजन, अपर रूपी सिंगार, दूसरा के मन भा जाय तेकरे नाम सिंगार। अब तो माता मन सब सिंगार करत हे, कृपा हे माता जी के, ता हर चीज ला ते मन नानत हे। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, ता अब एक ठन अउ चलत हे, मोर जान बर काजर। ल बजाव, अउ नी बजाही समझ जा, अपन घर वाला सन वो खटर पटर हो का हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है ना, हर चीज ला, है नी? हाँ, माता मन के सब व्यवस्था करत हे ओमन। मोर जान बर कथे नी, ताली ल बजाव, अउ जे नी बजाही समझ जा, वो अपन घर वाला सन खटर पटर हो का हे वो। त मोर जान बर काजर लेना हे जी, ओठ के लाली जी, पाउडर लेना हे जी, मोर जान बर। मोर जान बर काजर लेना हे जी, ओठ के लाली जी, पाउडर लेना हे जी, मोर जान बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उत्तम कुमार रावटे, ग्राम खल्लारी, 100 रुपये द्रव्यदान। हेमंत साहू, गुरु पंच राधेश्याम, ग्राम झलमला से 50 रुपया। राजेश कुमार गोंटा, ग्राम खल्लारी से 100 रुपये द्रव्यदान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। दिन तिथि धर दिन माता जी अति सुंदरी हे अउ चले लग गे कहाँ? हाँ, संत मन कैलाश पर्वत, सुखदेव अमादिया, हाँ, खमहा टोला से 100 रुपये द्रव्यदान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हेमंत, हेमलाल रावटे, शौर्य कुमार रावटे, रोशन कुमार रावटे 100 रुपये द्रव्यदान अर्पण करे हे। ओम कुमार पटेल कुसुम कसा तालाब पारा से 100 रुपये द्रव्यदान अर्पण करे हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। संत मन चले लगे, माता जी अति सुंदरी हे। जगदम्बा जहाँ अवतरी, अउ सो पुर बरनी न जाय। रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। आदि शक्ति हे ना, कइसे? सुंदरता का वर्णन कर सकही? संत मन खुश हो गे अउ शिव जी कर पहुंचिन, हर हर महादेव। आव, आव, आव। संत मन आ गे जी, कथे, कइसे नइ आबो महाराज? अउ दिन तिथि तय हो गे, माता जी अति सुंदरी हे। हाँ, अरे भइया, अब शादी ल तुमन करत हो जी, जे दिन मउर बांधे ल कहू, ते दिन मउर बांध दूहूं, मोला का हे। तब देवता मन कथे, कस भइया, खर्चा ल हमन उठात हन, कम से कम मड़वा ल डारो जी। गन मन कथे, चलो खूंटा काटबोन किहिन। मड़वा डार दिन, इसने नहीं लुगरा वाला, डारा के मड़वा चमाचम। अउ रात के अंधियार हो गे गा, उहां कहां इसने हलोजन पाबे, उहां लाइन वाइन नइ हे, कथे ट्रांसफार्मर खींची मरे बर। कैलाश में लाइने नइ हे रे भाई, हे ही नहीं। त कइसे करन? कथे एक काम करो, मनिहार सांप मन ल बलाव, अब मनी ल उलगही तब अंजोर होही। तुमन घुचोत रे, ए बाबू, तुमन अभी आ दोनों झन, करिया अउ पिंवरा, अउ ओला बिगाड़त हो। चलो घुचो, तुम्हर यारी दोस्ती ल खतम कराव, गोबर चोट्टा हो। ओमन अब्बड़ जुवार ले आए हे, अपन शुरू करे हे ओमन। वो बने भजत रहिसे, ये दमदमहा। त ये मन आइन तब बिगड़िस हे, मैं सही बतात हंव। ओतका जुवार ले कुछ नइ करे हे बिचारा, बढ़िया भजत रहिस। अब ये मन आइन तहान ये मन कोचकत हे। कइसे? चलो तुंहर जोड़ी ल फोरो। हाँ, वो करिया ह अलग रहा हे, ये पिंवरा अलग रहा हे, वो गड़बड़ हो जात हे। अब लइका ल भगवान हे कथे, कइसे करबे वो? ओकर उमर नइ होय हे अभी कथा सुने के, वो तो उंकरे भगवान वाला कथा चलत नहीं गा। हाँ, चुप रहो बेटा हो, ध्यान कथा म देव। त का करबे, मला बोलबे त ओकर ददा पइसा नइ दिही, गड़बड़ हो जाही। हाँ, सबो लेके चलना पड़थे हमन लगा, हे नी? हाँ, अब कइसे करबे, लइका मन तो, ही मन तो सुनही तब समझही, हमर का हे, वो तो गए, गड़बड़ हो गे, अब उमर बीत गे, सरी करम ला कर डारे, अब मरे के पहारो आगे ते का समझही, ई मन समझही ददा। अब भारत के भविष्य तो ई मन हरे, एती ल देख, ओला बता दे ओला। हाँ, एती ल देख, एती ल। हाँ, अंते ल मत देखबे, हैं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त चलो, विज्ञापन होथे, भजन करो, ताली बजा के मन आनंद हो जाए, झूम जाओ। त आज भज ले मत सोच काली, आज भज ले मत सोच काली, झन बो पाप के बेरवा। हरि भजन ला गा ले रे संगी, तर जाही तोर जीवरा। हरि भजन ला गा ले रे संगी, तर जाही तोर जीवा। हरि भजन ला गा ले रे मनवा, तर जाही तोर जिवरा। हरि भजन ला गा ले रे मनवा, तर जाही तोर जिवरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर दिन तिथि धर दिन। हाँ, अब मड़वा डारिन हे ना, त चमाचम अंधियार होगे गा। कइसे करन यार? कथे, एक काम करो, मनिहार सांप मन ला बलाव किहिन, बड़े बड़े सांप। इति देख ना वो सांप निकले हे, अंते ल देखथस बड़े जान सांप। हे नी, अब एक ठन सांप थोरे, चारों मुड़ा सांप बइठ गे, अब मनी ल उलग दिन ददा। हाँ, अतका अंजोर होगे, ते अंजोर में अंजोर झपात हे आदमी। ता हे नी, ये दोकहा कीरा खुसर गे। कइसे लाइट रथे, उसने तो ये परेशानी। ता, धन तो इच कर होगे, एती चल देती ते एक हो जा रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, इहाँ पनीर खाए हन, करेला खाए हन, लाल भाजी खाए हन, सबो खराब कर देतिस होगा। तमाशा। ओती नी उड़ातिस गा, दोकहा मोरेच मुंह डहर ला हाथ झपात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े बड़े मनिहार सांप। ता, चारों मुड़ा बइठ गे, अतका अंजोर होगे, त अंजोर में अंजोर झपा गे गा। जादा अंजोर झलोक अब बेकार हे, त तो एक्सीडेंट होथे, ओती ल हाईवा आथे, एती ल पिकअप जाथे। ये कथव का ये होई तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाईवा के अंजोर में पिकअप वाला ठेसा गे, चकचका गे, ओकर अंजोर में वो ठेसा गे, अउ का हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जादा अंजोर झलोक खतरा हे। ये नेत्र सही जाय ततका प्रकाश ठीक हे ददा। एक काम करो जी, एक ठन मनिहार सांप उलगही त एक ठन लीलही, एक ठन उलगही त एक ठन लीलही। आरी पारी उगले अउ आरी पारी लीले, रग बग रग बग होय लग गे गा। हव, उही ल देख के झालर लट्टू बने, ओकर बबा ल झालर लाइट ल जानतिन। शंकर जी के शादी में सांप के झालर, मनी के झालर, हमर तुंहर घर शादी होथे त वायर वाला झालर, ओ डहर कइसे नइ जलत, रुई कथे उड़ गे कहात रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो मनी उड़े नहीं ददा, उगलत देरी अंजोर, लीलत देरी अंधियार। ता तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बीड़ी त बांचही, बांच गे का बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? कथे जाव कुसुम कसा में किहिस। इहाँ हे नहीं बाजा, कइसने वाला हे? लड़ंग जझरंग वाला हे? बैंड बाजा हे ना, अब बैंड मतलब टेड़गा, वाह। ये तो बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ, वो गोला, वो देवता कारज के बाजा हे, तान के फूकथे मोहरी वाला, ए दे, अइसने रथे मोहरी, ए दे, ए दे, एला देखाय बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा, ये नंदा गे हे तेकरे सेती, ए दे, ए दे। ये मोहरी का कहाथे? सोरोरो जाते साठ सोहारी खाहूं कहात। अतका ल सुन डारिस ओ डफड़ा गा, डफड़ा लफड़ा करात, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस। उहां तोर मौसी दई रथे दोकहा, जाते साठ सोहारी दे दिही, त डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, वो कहात, अइसे अइसे चढ़ाथे नी। ता अतका ल सुन डारिस ओ निशान ह गा, त निशान ह जिलेवा बाजा ए दाई हो, अतकी बड़ कनिहा यहाँ बर निशान ल बांध देबे, ओ रेंगत थे अइसे। मोला त कष्टुटी होहे भइया, खेक लग। 10 किलो के मेलथल झुलाय काला बरोबर रेंगी। ओ निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटा अन, कोई कमी नइ अन।" त ओ निशान का कहाथे? "गोंज, गोंज के खाबोन" कहाथे। तान तान के मारथे नी निसनिहा, "गोंज, गोंज के खाबोन" कहे। अउ ओतका जोर से मारत ह त पिरात होही नी। चल तो बजनिया लेके चमठा दे दे, बकला ओदर जही ओकर। त जोर से मारबे त नी पिराही गा, पिराथे। ओ निशान रोथे कइसे कथे? "मर गेंव ददा, मर गेंव ददा" कही ओ निशान। अब "मर गेंव ददा" कथे तेला चुप कराथे निसनिहा च। एक हाथ के चमेठा ल छोड़ दिही अउ कोहनी ल मढ़ा दिही। अब कइसे कही? "चुप चुप, चुप चुप" कथे दोकहा, मार तो डारे हे सौ काला चुप करात। अतका ल सुन डारिस ओ टिमटिमी दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला ल देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसी, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे एक अतका बड़, अतकी बड़। वो कहात रथे कइसे? "लुरु बुटु, लुरु बुटु।" वो शुरू कर रथे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे? "जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिमझाम देख के मड़वा म चघ जहूं" कहे। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ थुनिहा म टांग दे। अतका सुन डारिस ए गोला ह गा, ते गोला सियानहा हे। ए गोला कथे, "देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नी करना हे।" ते गोला का कहाथे? "अइसन झन कर, अइसन झन," ये कहाथे, "अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जही।" तब तो पिछोरी धोती ल पहिरा दीन, तेल चघनी मौर, अउ तेल हरदी ल लानिन गा। अउ जइसे तेल हरदी लानिन, शिव जी कथे, "ये का हे?" तेल हरदी, ये चिटिहा मिटिहा नी चुपरंव मैं। हई, ये तो नेंगहा हे, नेंगहा हे ना, हाथ ला चुपरा, किस्सा खतम कर। हई, रात भर चुपराय लागही ते ह, रात भर चुपरहू? कथे, हव। त एक काम कर, मसान गड्ढा जा अउ चिता के राख ल लान, 3 दिन ले चुपराबे त नी सिराय किहिस। चिता के राख, मर जथे, भुंजा जथे ते मइनसे के राख। शिव जी संदेश देथे, देखव, छुआ मानत हव ना, त कोन ल माने के? मर गे तेकर का छुआ? क्षिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मर गे तेकर का छुआ हे? माटी हो गे तेकर छुआ हे? कइसे? करम बिगड़ गे तेकर छुआ हे। खाना हे तेला नी खात हस, अउ नी खाना हे तेला खात हस। कइसे? बोकरा बरस बरस करथे वो। दून लाइफबॉय धर के तरिया नहाय ल जाथे वो। न तो नहाय नहीं, न बरस नहीं करे, तेला खाथे आदमी। मछरी ते थूक दे, लब ले लील दिही। अउ नी पतियाबे त काली अभी ते तरिया म चल दे गा। तोर थूकत देरी जी, लीलत देरी नहीं हे। ते थूकबे तेला मछरी चांटत हे, मछरी ला ते चांटत हस। गड़बड़ होथे नी। सियान मन हाना बनाय हे, तोर दोकहा थूके ल चांटत हस कहे। ता सूरा नायडू बरहा गा। अब तो गांव गांव बने हो गे, सब लेट बात बन गे ते। नहीं त कोई गांव में एक ठन बरहा रहे बिना नी चले काम। ता हर गांव के तरिया पार में पाते, कतका दूर ले रे कुसुम कसा के एरिया ह कही, वो बरहा घूमत रहतिस। ता ये दे, जेला खाना हे तेला नी खात हन, अउ नी खाना हे तेला खान रहन, उला छुआ माने के। कइसे? अरे मानव तन तो उत्तम तन हे गा, सब तन ले। हव, बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। ये मानव तन उत्तम तन हे, मर गे त एकर गति बन जाथे, पाट दे नी त भून दे। दूसरा जीव ल देखे हस, कन्हो कर फेंकाय परे रथे बिचारा। ता, लेकिन ये मानव तन अनजान आदमी झलोक मर गे त पाट दे होगा, कोनो नहीं हे ते सदगति त हो जाय कही। कम से कम अनजान आदमी के झलोक गति बन जात हे। हाँ, भुंजा गे, है नी, पटा गे, वो सदगति त हो गे। अब ये हाड़ा झलोक काम आथे अब्बड़। हाँ, अभी तीन ठन केस हो गे हमर गरियाबंद जिला में। जवान छोकरी मर रहिन, तेकर लाश ला निकालत रहिन, पकड़ा गे, सजा हो गे। ता, ये हाड़ा अब्बड़ काम आथे, भुंजा गे त ओला छोड़ देबे नी, तब भुंजाए हाड़ा काम आ जाही ददा, तब तो ओला गंगा में विसर्जन करथन। अस्थि ल ठंडा करो रे, इसने झन राखव कही। हाँ, जतका तंत्र मंत्र वाला हे ते हाड़ा ला धरत। महाभारत में प्रसंग हे, शकुनी भांचे कहाय अजरहा, वो टोनहा रिहिस वो, उधारी में नहीं रहे, ओकर अंगरी मंगरी ल टोर दे रहते हो मैं। ता गा, ओकर अपन ददा के हाड़ा के पासा बनाय रिहिस वो, ओकर ददा मरिस ना, तेकर हाड़ा के पासा, अट्ठा रे कहाय त अट्ठा, दुआ रे कहाय दुआ, तिया रे कहाय तिया। ता हाड़ा के पासा बनाय रिहिस हे, हाँ, त तो पांचों पांडव हारिस। ये आदमी हाड़ा अब्बड़ कीमती हे। हाँ, एक झन टूरा उसने मोटरसाइकिल चलात रिहिस गा, अउ हाईवे रोड में जात रिहिस हे, एक्सीडेंट हो गे, टूट गे गोड़ ह ओकर। अउ गोड़ टूटी ते रायपुर रिफर करिन गा। एक सरवा हे साहब, कइसनो करके जोड़ देते। ओ दारी कहाँ का हॉस्पिटल हुआ, डायरेक्ट रायपुर ले गे। जोड़ देते साहब, अइसे किहिस हे, अरे ये तो पूरा टूट गया यार, कहाँ जुड़ेगा? अउ काटना पड़ेगा, अरे बंड़वा हो जाएगा। कइसनो करके जोड़ देगा, एक सरवा हे, भले 1 लाख उपरहा ले ले किहिस। अब 1 लाख के नाम सुनिस त रायपुर के बात हे, वह छत ऊपर चघ गे डॉक्टर, अउ छत ऊपर ले देखिस त एक ठन कुकुर एक्सीडेंट होके मरे रहय, अउ गोड़ ल टांग दे रहय, जय बाबा रामदेव, हाथ गोड़ ल टांग देव कहे, गोड़ ओकर टंगाय। अउ डॉक्टर कथे, जाव रे, ओकर गोड़ ल गोंद के लानहूं। चाक ले गोंदिन अउ कुकुर के हाड़ा ल लानिन गा। आदमी के हाड़ा टूटे रहय, तेमे कुकुर के हाड़ा ल फिट कर दिस ओ। अउ प्लास्टर कर दिस, अउ 1 महीना के दवाई दे दिस, 1 महीना बाद आना। हाँ, 1 महीना ल दवाई खाइस तहाँ नइस, प्लास्टर ल खोलिस गा, चल खड़े हो, दर्द करथे साहब, ले 1 महीना के अउ दवाई लेके जा, अउ कोई टेंशन होही त आबे। फेर 1 महीना ल दवाई खाइस, अउ मरीज आइस गा डॉक्टर करा। डॉक्टर देखिस त कथे, कइसे आय हस जी? छोटे बड़े होथे जी पाँव ह, सीढ़िया म चघथा त पिराथे, कमाथा धमाथा त पिराथे, सुतथा त पिराथे, धुन मोटरसाइकिल चलाथा त पिराथे। मरीज ह कथे, ना तो छोटे बड़े नी होय साहब, न सीढ़िया म चघथों त नी पिराय, न कमाथों त नी पिराय, न सुतथों त नी पिराय, न मोटरसाइकिल चलाथों त नी पिराय। त काबर आय हस? एके ठन प्रॉब्लम हे बबा, बाथरूम जाथों ते गोड़ अपने अपन टंगा जाथे किहिस ओ। एके ठन प्रॉब्लम हे, बाथरूम जाथों ते गोड़ अपने अपन टंगा जाथे। वो डॉक्टर कथे का टेबलेट मेबलेट नहीं हे, ते जोड़े ल कहे त मैं जोड़ देंव जी। अउ कुकुर के आदत हे, वो तो मरत ले टांगथे अजरहा। वो देवता धामी नी समझे, तोला काला समझ। ता, अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजना गुना गा ले नना। अरे माटी के चोला, अरे माटी हरि के भजन गुण गा लेन ना। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, हरि के भजन गुण गा लेन ना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुण गा लेन ना। जब जनम धरबे कोलिया के, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे। जब जनम धरबे कोलिया के, जंगल झाड़ी म आबे जी, जंगल झाड़ी म आबे। अगहन पूस में जाड़ ठनकही, अगहन पूस में जाड़ ठनकही, हुआ हुआ नरियाबे रे, माटी के काया, हरि के भजन गुण गा ना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुण गा लेन ना। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, हरि के भजन गुण गा लेन ना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुण गा लेन ना। हरि के भजन गुण गा लेन ना। हरि के भजन गुण गा लेन ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे। चलो, चलो, जल्दी। हाँ, तेल हरदी चढ़ाव तो चिता के राख के तेल हरदी चढ़ाय लग गे भोलेनाथ ल, महाराज ल। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण, मड़वा में दुलारू तोरे बादन कोमला। सुंदर तेल हरदी चढ़े लग गे। तेल हरदी चढ़िन, सात तेल चढ़ा दिन, खइन पीन सुत दिन, बिहान दिन मंगल गान मड़वा निमंत्रण। ता राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। सीता माई के खोजन बर भैया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया खोजथे हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजथे हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजथे हनुमान मणिमाला में। हे, हे, हे। मंगल गान अंते तंते नी। ता चलो, चलो जल्दी बरात जाबो, चलो नहाव खोराव। नहाइन खोराइन, हाँ। शिव जी त सिंगार पसंद नहीं हे शिव जी, अउ भभूत ल चुपर लीस, बड़े जान बागम्मल ल पहिरे, बघवा खरी ल सांप ल लपेट दीस गा। पूछी कुच के हे, मुड़ी निकले हे, खुले झन दो कहा कहात। घुटवा म सांप, गला म सांप, दूध के चंदा, त्रिपुंड चंदन, जटा मुकुट, अही मौर संवारा, सांप के मौर, अइसे वाला मौर, अइसे पानी वानी पिए बर टारबे नहीं, तही अब्बड़ सुंदर दिखथे, देख न देख। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मौर बांधो, सांपे सांप के मौर बांधे। ता आजकल कहाँ पाबे? वो दूल्हा बनही ते धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मौर नी, सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसला लगा दीन अउ राखी अतकी बड़ मौर ह कनपट में हाथ दे में। त कइसे मौर सौंपबे? अइसे बंधही त सौंपत बनही। झपिया के लुगरा कहे का वो हाथ दे में हे तेला। झपिया के लुगरा कनपट ल, त मार खाए बर दूल्हा बनत हस अजरहा। वो तो गाना बने हे गा। ता चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। ता शाहरुख खान अउ काजोल के, सब तो टीवी मोड़ा दे हे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहली गाना अब के गाना में बड़ अंतर। पहली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहली गाना हे। अब के गाना ल ते बोले सकस न सुने सकस, तमाशा होगे। ता गा, भगा के ले जा उड़ा, मार रोगहा ओला। वो कोन ला भगाही, वो गाना बनइया ल खोजत हों मैं। ते गाना बना दे भैया, दुनिया बिगड़ गे कही। एक ठन अउ चलत हे अभी, ता गा, फूलमती तोला कइसे लागत हे, कथे, ठंडा लागत हे, अउ कइसे लागत? अरे तोला लागत हे, अइसे ओला लागत हे। अतका जनरल नॉलेज नहीं हे ओला गा। फूलमती तोला कइसे लागत हे, अब ठंडा लागत हे जी बेचारा ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी तैयारी करे लगे त देवता मन अपन अपन वाहन में वो मन पहुंचिन ददा बरात जाए बर। अजी लगे सवारन सकल सुर हो राम, रामा सिया रामा। लगे सवारन सकल सुर हो राम, रामा सिया रामा। वाहन विविध विमान हो रामा, रामा सिया रामा। वाहन विविध विमान हो रामा, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन अपन वाहन में देवता मन आए लग गे। दूल्हा ला देखिन ते घबरा गे, अरे हमन अतक सुंदर पहिरेन बरात जाए बर जी, अरे दूल्हा ल देखबे जकहा बुता सही। ओतकी जुवार विष्णु जी पहुंच गे। का होगे? कथे, देख न प्रभु, हमन अतक सुंदर सज संवर के आएन, अब ये बरात जाबो कहाथन ते दूल्हा जकहा बुता सही देखत हे। हाँ, विष्णु जी कथे, तुमन बने पहिरे हो ना? हाँ, वो छोड़ो, जकहा बुता हे ते कहि दिस। ओला शिव जी सुन डारिस, हव भइया, हमन जकहा बुता हन, तुही मन भेरी भेरी ब्यूटीफुल दिखत हो। हमर लइक ला हम बलाबोन किहिन। ता तो भृंगी डेरे लग गे, अउ जतका भूत परेत हे ते मन ला नेवता दे दीन। ता भूत परेत कउ मुखहीन, विपुल मुख काहू। काकरो मुंह नइ हे ते काकरो मुंहच मुंह, काकरो हाथ नइ हे ते काकरो हाथेच हाथ, कोनो रेगरू टेटकू त कोनो मोट डांट, काकरो मुंह आघू डहर त काकरो मुंह पाछू डहर। वो एक्सीडेंट में मुरकेटा रिहिस होही वा। कई प्रकार के भूत परेत, अरे चलो रे, शंकर जी के बरात जाना हे कहिके ओमन निकले लग गे। ता मइनसे मुड़ी के तबला काठा, टड़नांग टिड़िनिंग, अलग अलग स्वर के, हे नी? मइनसे मुड़ी के तबला काठा बना हे, टड़नांग टिड़िनिंग। हाँ, माड़ी कटोरी के मजीरा, ठर्रस ठर्रस ठेस। हाथ के हाड़ा अउ माड़ी के हाड़ा के चिकारा, हथौरी अउ कोहनी के जात ले लंबा हाड़ा, माड़ी अउ घुटवा के जात ले लंबा हाड़ा, एकर चिकारा बना हे। चें को रे को रेत, अउ टूट जाही ता कथे, सब गांव तो मसान गड्ढा हे, बरात जाबो त इहिंचे कोड़ डारबो किहिन। चलो, तब तो भूत परेत मन निकले लग गे शिव जी के बरात जाए बर। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। नंदिया बइला मा जावत हावे ना, मिरगा के छाला पहिरे हावे ना, हाथ डमरू अउ त्रिशूल भइया गले में माला ना। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। भोलेनाथ के बरात जाए बर भूत परेत मन जइसे पहुंचिन हे, जम्मो देवता देखिन ते कहे लग गे, यहू मन बरात जाही जी। अब नेवते थे रे भइया, अरे मन बरात जाही, बेइज्जती हो जाही उहां, बड़े घर के बेटी हे। ये नारद कथे, काय प्रभु, जा शिव जी ल कबे भले नेवत डारे हे, लेकिन ये भूत परेत ल बरात नी लेगन कहत कबे, जा। नारद जी आगे, हर हर महादेव, आव आव नारद आव। कइसे? हाँ, भले मन ल नेवत डारे हे गा, लेकिन बरात नी लेगन कहत हे। कोन हा जी? देवता मन। काबर? उहां लेगबो त बेइज्जती हो जाही कथे भई। हाँ, भूत परेत मन सुनिन ते कहे लग गे, हमन ल बरात नी लेगे त काबर नेवते हे रे? मसान गड्ढा म सुते रतेन कहत हे। शिव जी कथे, मैं थोरे बोलत हों रे, सट ले पोंत दानी नासुल भूत परेत मन। हमर अध्यक्ष थोरे बोलत हे यार कही। भूत परेत के राजा हे शंकर जी। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। का कहे नारद? कथे, उहां लेगबो त बेइज्जती हो जाही। हाँ, नी लेगन कहत हे। अइसे कही तब कहे लग गे, बेइज्जती हो जाही, ये मन जाही त दुल्ही घर के बेइज्जती हो जाही, नी लेगबो त इंकर बेइज्जती हो जाही। तेकर ले एक काम करो, सबो की इज्जत बांच जाए, बिहाव ल कैंसिल कराओ किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बिहावे ल कैंसिल कर देव। हाँ, देवता मन कथे, बाबा, ये शादी नी होही त नारी नी आए, अउ नारी नी आए त लइका नी आए, लइका नी आए त मरई नी, अउ नी मरही त हमन ल मारही, कइसे करबो? शादी ल तुमन करत हो जी, अउ बाधा पड़हू त कैंसिल करो तमाशा। अउ ले, ले, लेगबो महाराज, लेकिन कैंसिल नी करान, हमन अघवा के जाबोन किहिन। शिव जी कथे, त खंडते तो हो, एके संगरा जाबो कहि कहत हव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले ठीक हे, तुमन अघवा के जाव, अउ उहां बालू साय खात रहू। अउ ते ह कथे, मैं एकरे सन आहूं, त दूल्हा जेकर सन आही, तेला ल बराती कबे का? ते अघवा के जाय रह, तोला कुकुर नी पूछे। कई झन बराती मन अघवा के जाथे, अब शादी शुरू हो गे हे। अघवा कहीं बरतिया गाड़ी नइ आय रहय, दूल्हा गाड़ी हे। अउ बरतिया मन आ जाही, तब घरतिया मन कथे, "चलो रे, नाश्ता ल धरो, लेगो, नाश्ता देबो।" अब कथे ओमन ल, "के झन हो जी, तुंहर बरतिया ल गनो, नाश्ता देबो।" वाह, अभी दूल्हा नइ आय, हाँ, नाश्ता लेगो रे, डबल मांगथे कही। वो मुर्रा ल नइ दे दूल्हा के आय बिना, दूल्हा हे तब तो पावर हे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दो समय वरदान हे भगवान के। हाँ, चाहे गरीब घर के लड़की लड़का हो, वो दुल्ही दूल्हा बने हे ना, तब वो दिन ओकर ले सुंदर नइ दिख सकत ददा, ते कतको सुंदर रह ओकर ले, कतको गहना गुठा पहिर ले, कतको कीमती जेवरात पहिर ले, लेकिन जे दिन दुल्ही दूल्हा बने हे, वो दिन भगवान के वरदान रथे, वो दुनिया देखही त केवल वो दुल्ही दूल्हा ल देखथे। कइसे? हैं? वो कइसनो गरीब घर के लड़की होय, वो दुल्ही बने हे, त ओकर ले सुंदर वो दिन ते दिख ही नइ सकस। सबके नजर ओकरेच ऊपर जही। ढेड़हिन सुवासिन मन कम संभरे रथे, टिंग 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 करत रथे। लेकिन कोनो सुहाथे का? अरे घुच ना या, तोला देखबो, तोला देखबो। केवल देखही त केवल दुल्ही दूल्हा ल देखथे ओ दिन। अउ तोरो शादी होय ते तहू सुंदर दिखत रहे, हई नी? अब आज ओकर शादी हे त महत्व ओकर हे न भई, उहीच ला देखही दुनिया, ये दे। हाँ, अब जानत हे ना, मैं सुंदर नइ दिख सकों कहिके, तब ले सेल्फी म आघू आघू में, वो दुल्ही के मुहूँ ल तोपे ल धरथे, तोर जनम अकारथ जाय, हई नी? ओकर ले सुंदर थोरे दिखबे ते, भगवान के वरदान हे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, ता बराती निकले लगे, भूत परेत मन ल जोश हो गे, "अरे, ये देवता हमन ला नइ लेगन कथे रे, अच्छा बाजा बजाव रे।" कर बाजा दब जाय किहिन। ते मन मृदंग बाजा बजाथे गा देवता मन, धी तीन ना, ना धी तीन ना कहाथे। मृदंग, हाँ, संगीत शास्त्री वाला। अब इंकर कहाँ संगीत शास्त्री, ये तो हाड़ा वाला बाजा इंकर, टाड़ा नांग, टिड़िनिंग वाला। मइनसे मुड़ी के तबला काठा, माड़ी कटोरी के मजीरा, हाथ के हाड़ा के चिकारा, डटिन भूत परेत मन ओकरे दहार। कंपटीशन हो गे ना देवता अउ भूत परेत में। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। ओ भोला के बराती जी, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती जी, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। टाड़ा नांग टिड़निंग ठर्रा सा ठर्रा सा छे मोरे। वो तो डटिन ओकरे दहार गा। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। टाड़ा नांग टिड़िनिंग ठर्रा सा ठर्रा सा छे मोरे। रेतिन गा देवता मन बजात रहय। धी तीन ना, ना धी तोर कहाँ के ना धी तीन नहीं। ये तो वो आघू आघू में जाके ठेसे ओमन, बिगड़ जाय त कहीं हो जाय ओला। ओला सुर ताल से का मतलब हे गा? भूत परेत ला, भोला के बराती हो, टाड़ा नांग, टाड़ा नांग, टाड़ा नांग, उसने बजात रहय जा। त ना धी तीन ना वाला चलबे, ता मुड़ी ल धर के बइठ गे देवता मन। नी सकर भी, हाँ, अभी कइसे? हमन ल नी लेगन कहत रहे, अउ उहाँ बाजा म हारथे। अइसे किहिस गा, हम लोग बजाएंगे। शिव जी हाँसे लग गे, ले रे भइया, तुंहरे बाजा चलही जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये देवता मन अघवा के बराती निकले लग गे, हाथी में, रथ में, घोड़ा में। ता गा, पता ले जा रे, पता ले जा रे, गाड़ी वाला। पता ले जा रे, पता ले जा रे, गाड़ी वाला। मोर जनम नइ होय रहिस तब के गाना ये। सही तो हे गा। अभी टीकापार में बलाय रहिन हे कविता वासनिक जी ला। अउ दे घेवर यादव जी मन बइठे हे सब, हे नी? अउ छत्तीसगढ़ी कलाकार हे तब बलाय रहिन। अउ बलाय रहिन तब वो देखिस अउ कथे, मैं तोर अब्बड़ फैन हों महाराज जी, कथे, अब महूँ तोर फैन हों दीदी। काबर? मैं तो वह जनम नइ ले हों तब के तोर पता ले जा गाना चलत हे। गाड़ी वाला, कब गाए हो? अइसे कथे, वाह, मैं तो वह 82 में गाए हों, त मोर तो 86 के जनम हे। कइसे? अब 82 में गाए हस अउ 86 के मोर जनम हे, त मोर तो नेरवा नइ बने रहिस होही। तब के वो गाना हे, नानमुन बात हे, मैं तोर फैन हों भई के हों। ता कम दिन के कलाकार हे गा, बिचारी हे, आवाज ले सुनबे त उसने गाथे। कलाकार एकरे सेती अमर रथे, हे नी, वो संयम में रथे। अउ अपन दुख ला भुला के वो दूसरा बर जीथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। हे नी? वो कइसनो रहय, वो प्रक्रिया ल बना के अपन भले कष्ट पा जाही, लेकिन दूसरा बर वो हा खुशी ल। जोकर फिल्म देखे हो ना, जोकर पुराना राजकुमार के, ओकर दई मर जाय रथे, वो जोकर में निकलथे, अउ आंख ले आंसू निकलथे, तो सही आंसू हे वो। लेकिन वो दुख में हे अउ दुनिया हांसत हे, देखव तो कलाकार के भाव रथे, ये सब ला समझना पड़थे। कई झन कथे, "उंकर घर अइसे होगे त काबर नइ आइस यार, ये करो, वो करो।" अरे, तोर घर आदमी खतम हो जाही त बलाबे का कलाकार ला? बात समझे के। कई ठन चीज अइसने आथे, हे नी? कई झन रामायण मंडली वाला भाई बहुत परिवार से जुड़े हे, अउ ओकरो परिवार में कुछ घटना होगे, ठीक बात हे, तोर कर ले वो कार्यक्रम ले डारे हे, हे नी? कई प्रकार के घटना भी हो जाथे, त वहू, अउ कई झन मन लबरा घलो के भाई, अहुल नहीं कहाथंव। हव, ये दाते छन, आते छन, अउ नहीं आए वहाँ। अब उसन बर ते एक्शन ले न गा। अब जो सत्य बात हे, तब पता लगा ले कम से कम, कोन ला का बोलना हे, तहू ला ते ध्यान रख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कलाकार झलोक परिवार से बंधे। हाँ, सबर दिन तोला समय देथे, त एक दिन तो परिवार ला झलोक समय दे लागही का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त इसने फोन वोन में झलोक कई ठन बात आ जाथे रे बे, अइसे अइसे बात हे रे भैया, त वहू ल समझते हे। वो तो बोलबे ते में समझ आ जाए, कोन काय आदमी तेल ते समझे तब लगाए हे जी। कइसे? ते लबरा चोट्टा हे, काबर रामायण लगाए तेल ते मोला बता एक ठन। कइसे? अब भाई, ये लबारी मारत हे, कहीं कहात हे, त ओकर बानी म कथा रही का? ओकर बानी म सत्यता नहीं हे, त काबर कथा करवात हे? ते बता, सबले पहिली लबरा ते हरस, लगवाने वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं पहिली एक्शन तोर ऊपर लूं। हाँ, तुलसी मानस प्रतिष्ठान के सदस्यता हे हमरो, छत्तीसगढ़ के कोई मंच में जाके मैं बैठ सकता हूँ। हाँ, वो डिग्री ल धरे हूँ, लेकिन मोरे मारे मोला समय नहीं, मैं काकर मंच में जाहूँ मैं, हे नी? वो तो जनता मन मोला अतका प्रेम देथे, ते साल भर, 2 साल पहिली ल बुकिंग हे, ता साल भर के नरियर झोंका हे, अभी साल भर नहीं मरों मैं। बने कहाथंव मैं, वो रजिस्ट्री हो गे हे गा। अब जियत रहिबो त नरियर ला धराए भगवान हमला गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, त ये चीज हे रे भाई, त कम से कम कलाकार के झलोक हम सम्मान करन, वो अपन परिवार ला पूरा त्याग के, हे नी, अपन पूरा खून पसीना लगा के तोर बर वो मनोरंजन बनाथे, हे नी, भक्ति भाव बनाथे, त तोरो फर्ज बनथे, हे नी। अउ जनता चाहत हे तभे कलाकार चलत हे गा, जनता बर कलाकार रथे, वो मर जही तब ले कही वो दे आदमी रिहिस गा, हे नी। हाँ, कैंसर में ओकर पूरा बाल ह झर गे रिहिस। कविता वासनिक के कतक सुंदर रिहिस बिचारी, लेकिन कैंसर में, लेकिन पब्लिक के दुआ से बांच गे। आज आथे मंच में, त ऊंचे मुलाकात हो रिहिस, मैं अब्बड़ तोर फैन हों भैया जी, कथे, "भैया वैया मत का, कब गा हे तेल बता।" 82 में कथे, "तब भई गे, मैं तोर नाती हों," केहों मैं। बने केहों मैं, नहीं गा? हे नी, मोर तो 86 के जनम हे। ता, ये दे अभी यही ता चालीसा लगही। अप्रैल हे? हाँ, ये अप्रैल ही 2/4, हे नी, 1986 के जनम हे। हाँ, 2/4। हाँ, अगले साल बर्थडे के दिन राखे कोरगुड़ा के मन कार्यक्रम ला। 5 दिन के शिव पुराण होही, अउ आखिरी 2 अप्रैल के, हे नी, अउ उही दिन समापन होही। बर्थडे ल हमन हमर गांव मनाबो गा, कोरगुड़ा में, अउ उही दिन फेर शोभा यात्रा रही, कहिके उही दिन ला नेते हे ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब ये बात हे भाई, कलाकार ह जीथे, त दूसरा बर जीथे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन सम्मान करन, तोन सम्मान हम करत हन, तो हमरो सम्मान तुमन करव। कलाकार के भाई सबके कहाथंव मैं, मोरेच ल नहीं बतात हंव। जीवन में अब्बड़ त्याग करथे तब कलाकार बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे ओम कुमार पटेल, तालाब पारा 50 रुपया, अमित बाई, झमित, अमित हे, झमित हे, बाई के ओर से 100 रुपया द्रव्य दान अर्पण। कुमारी हुमीसा एवं गीतार्थ डोंगरे, दल्ली राजहरा से 200 रुपया द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रामू, हाँ, जमही से 50 रुपया भगवान के चरण कमल में, खोलबहारा धनकर कुसुम कसा से 50 रुपया द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तोमेश तारम, कव्यांश तारम, बरातूराम तारम, ग्राम खम्हा टोला, खम्हा टोला से 50 रुपया द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। देवता मन अपन अपन वाहन में चले लगे बराती, हाथी घोड़ा रथ में चले जात हे बरात। पता ले जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। पता ले जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। पता ले जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। पता ले जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर हाथी में पहुंचे लग गे, त दूल्हा ला देखे नहीं रहय गा कोई। पहली उसने होय बर बिहाव, लड़की लड़का नहीं देखे ना, लड़का ला लड़की नहीं देखे रहय, दूल्हा डौका ल नहीं जाने दुल्ही, ये मेछर्रा हे धुन बड़वा हे तेला। पहली चार प्रकार के मेछा होय, डोकरा मन अइसे मेछा राखे झिपारी छाप, तरी धार ओरमे वाला, अउ थलकुलिया म चाहा पिए गा, ओ दारी कहाँ कप वप, एक माली दे चाहा, अउ पिए त पहली भोग ला मेछा लगाय, काबर? वो तो ओरमे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जाबो कहाथे का? हैं? सरपंच हे? त कोनो ल चढ़ा देव कहाथे का? पैसा चढ़ाव न रे, कैसे करथो कहि कहाथे का? कथो। बने कथो मैं, नहीं गा, दू घांव खड़े होइस ते मैं घबरा गे रेहेंव। एक घांव अउ चल दिस, मैं रहा रहा कहात रेहेंव। अब एक घांव अउ होन दे खड़े, तब फेर बोलबो गा कहि। हव, वो नी आथे ओती ल तब, अरे हमारे परिवार भी देव, ऐसे कहि कहाथे वो। हम जानदार हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाँ, अब कोई आए होही परिवार के ते मन ला, लोग लइका मन ला देखे बर। हाँ। हाँ, कैसे करबे? मैं खुल्ला वाला हूँ दाई, मैं फट ले बोल देथों मैं। हाँ, मोर करा वो दोबा छोपी वाला बात नहीं, ये दे, इला बलात रहिस का? प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाँ। सुंदर बराती पहुंची त सब स्वागत करे बर आइन गा। देखिन हे अउ देखिन त कहे लग गे, हाँ, अई छोही दूल्हा बहिनी के दूल्हा ला देखे नहीं रहा, इंद्र ल देखिन। हाँ, प्रणाम महाराज, कथे खुशी रहा। तिही दूल्हा अस गा? नी हो दाई, त कोन अस? मैं दूल्हा के नौकर हूँ। किहिस हे भगवान, दूल्हा के नौकर अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर। बीच में विष्णु जी रहय, ओला पाँव परिन, प्रणाम देव, कथे खुशी रहा। आगू में हे ते दूल्हा के नौकर हूँ, कथे तिही दूल्हा अस बबा? अब नी हो दाई, त कोन अस? मैं दूल्हा के दोस्त हूँ, किहिस वा। गांव के मन कथे, दूल्हा के नौकर अतक सुंदर, दूल्हा के दोस्त अतक सुंदर, सब ले पाछू में ब्रह्मा रहय, ओला पाँव परिन, प्रणाम देव, खुशी रहा। आगू में हे ते दूल्हा के नौकर हूँ कथे, बीच में हे ते दूल्हा के दोस्त हूँ कथे, अउ ते कोन अस बबा? ब्रह्मा फंस गे। हई, अउ दोस्त हूँ कहूँ ते दाढ़ी पाक गे हे, कैसे त कहांव? त का किहिस वो, मैं दूल्हा के ददा हूँ कहि दिस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पितामह पावर हे ना ओला, कैसे? जगत पिता कथे मैं दूल्हा के ददा हूँ, गांव के मन कथे भगवान, दूल्हा के नौकर अतक सुंदर, दूल्हा के दोस्त अतक सुंदर, दूल्हा के ओकर ददा अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर। हाँ, पहली नी देखे रहय वो दूल्हा ला, वो दुल्ही नी देखे, गांव के मन काला देखे? नी जाने, ये दूल्हा डौका मेछर्रा हे, बड़वा हे तेला। चार प्रकार के मेछा होय, अइसे झिपारी छाप राखे, पहली डोकरा मन मेछा, अउ थलकुलिया म चाहा पिए, अउ पहली भोग ला मेछा लगाय। अब वो माली म धरे त मेछा नी बुड़ही वो चाहा में, अब आधा बांच जाय तेल घरवाली ल दे, ये तो वो पी कथे टार, तो लरबटाय ल पीबो तमाशा करत हस इहाँ। एक ठन कोकलेन मेछा ऊपर डहर चघथे, एक ठन मेछा घड़ी कांटा सही नहीं से, वो टाइम बताथे, 12 बजत हे, कैसे करबे कही। ता एक ठन मेछा नागपुर से कानपुर तक जुड़े रथे पूरा। ता कुसुम कस शुरू करबे तो हा दल्ली राजहरा चल दिही वा। अइसने मेछा हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूल्हा ला देखे नहीं रहय, कथे नी होन दाई, त कहाँ आवत हे किहिस? हाँ, आवत हे तोर बड़े बबा, देखबे। ओ भूत परेत मन सन पेली, हाँ, जे देखे बराती ल ते भागे, भड़ंग ले कपाट ल दे। घर के मन कहा, दिन मान कपाट देबे। जे जियत रही तो बराती ल परघाही वो, लइका मन तो वहाँ गोड़ा तरी खुसरे रहा। अरे आ न रे, कथे नी बांचन वो हमर गांव के मन। ता दूल्हा ला त कोई देखे नहीं रहय। हाँ, कहाँ के भैया उहाँ दरी जेठइया मिली, न सरबत पियइया। देवता मन कथे, "देख रे से ते मन ला नी बलान केहेन जी, जतका जुवार ले मन आइन, हमन ला कुकुर नी पूछत हे," किहिस। नारद जा कहे लगे हिमांचल ला, "नारद, देवों देव महादेव दूल्हा बन के आय। सब देवता अतिथि स्वागत तो करो।" हिमांचल कथे, "इसने कोई बरात नानही गा, कोनो झझक के मर जाय के लई, अरे कोनो ल नाने, स्वागत करो, चलो।" का करे, डरे बले दरी जेठइया अउ सरबत पियइया मन गिन, दरी ल जेठइन ते में देवता मन बइठ गे, अउ भूत परेत ल दरी से का मतलब हे, एक झन तो ओड़छा म झूलत रहय। आ ना, कथे, "नी बने लागत हे," किहिस वा। अउ सरबत धर के गिस गा, "लीजिए सरबत," कथे, "त मुंह नहीं हे ते पीही?" वो मुंह नहीं हे ते आगू म बइठे रहय, "लीजिए," कथे, "मोर से नी जमे, एला दे दे," किहिस। अउ ओ डहर गिस ते सजरा जल मुंह वाला, वो दू गिलास धरिस गा, "ते कइसे दू गिलास?" "त तोर आंखी फूट गे हे, एकर मुंह नहीं, नी देखत हस? त एकर बांटल कोन पी, हम पिएंगे," किहिस वा। अउ दू गिलास पी दिस गा, फेर आगे बढ़िस, त एक झन रहय ठुठवा, हाँ, फेर आगे बढ़िस त हाथ वाला दू गिलास धरिस। तुमन कइसे दू दू गिलास धरथो? त ये ठुठवा हे तेला नइ देखत हस जी, एक गिलास एला पियाहूँ, एक गिलास मैं पीहूँ। फेर आगे बढ़िस त एक झन के मुंह पाछू डहर रहय, हाथ आगू डहर, लीजिए शरबत कथे त ओती गिस, लीजिए कथे वो पार जाना, मुंह तेती हाथ ह तोती दोकहा किहिस ओ। त कइसे धरबे, अइसे धरेंगे, धर लेगेंगे, एक हंसी एक मरन। उहां जेवनासा म बइठारिन, त मुंह नइ हे ते आगू म बइठे, पानी नइ पीते भात खाही वो। पतरी वाला आइस गा पतरी दे बर, देखिस ते मुंह नइ हे, काला खाही ददा, पतरीच नइ दिस ओला। फेर आगे बढ़िस ते सजरा जल मुंह, ओला एक ठन पतरी दिस, ओ मुंह वाला कथे, "सब बोल दे, सब पतरी ला?" कथे, "हव।" अब ये मा लइहा ल बांचही त लेगबे किहिस ओ। अउ जठइस पतरी ददा, 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा। कथे उसने पतरी जठाथे, 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा। पोरसइया मन कथे, "ए भात खाही धुन सुतही दई," कहाथे वो। त गा, मजाक में जठा दे होही, कहिके नानी पोरसइया गा, एक टप भात ल उलक डारिस, सब ल उलक दिस, तब बस कथे, "नइ छे त अउ काला दिही ओ।" त चलते चलिस, दार वाला आइस, दार ल उल दिस, साग के नानत ले दार सन धड़क दिस हे। पतरी म भात नइ हे, साग वाला कथे, "भात नान," कहाथे वो। साग ल दिस, दार बर गिस त साग सन खाय, साग ल नाने त दार सन खाय, अइसे चलत हे ददा, ये पार में सब भोकवाय। शिव जी बइठ गे, "का साग हे वो?" कथे, "रखिया बरी मुनगा तोय, मैं नइ खांव बरी वरी ल," किहिस। बरी बनाय के घलोक तरीका हे, अच्छा घाम करत त बरी ल बना। हाँ, वो बादर होगे त तरी तरी अमटा जथे वो। हव, हमन कई जगह जाथन ते रांधथे, महाराज मन आए हे, बरी रांध देव कहि खाव, कई घर बने मिलथे बरी लस वाला, कई घर अइसे धरबे त गोटर्रा पथरा सही। हव, दुवार में छटक जाही, उसने बरी ल थोरे खाबे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी ल जेवनासा दिस, ओकर बाद मैना आरती बना धर के आथे गा, दूल्हा ल देखे नइ रहय कोई। सात सखी एती, सात सखी एती, अउ शिव जी के स्वागत में आइस ना, हाँ, त अंधियार हो गे रहय झुलझुलहा। हाँ, शिव जी कथे, "रे मनिहार, चल मनी ल उलग।" इती देखना, वो सांप निकलत हे, अंते ल देख, बड़े जान सांप। अउ सांप ला देखिस हे, मुड़ी मुड़ी के माला पहिरे हे ददा। ता जटा मुकुट अहि मौर संवारा, सांपे सांप के मौर। अगल बगल भूत परेत ला देखिस, शिव जी ल देखिस, भभूत रमे हे। थारी ल पटक डारिस मैना, अउ थारी ल पटक के भागे लग गे। अब पार्वती ल पोटार के रोए लग गे, "बेटी, तोर भाग में का लिखा हे बेटी? वो तो दूल्हा जका भूत सही दिखत हे बेटी, मैं का करों नोनी रे?" आ हा हा कहिता। माता मन गा गा के रोथे, बिसरे दुख ल जोड़ जोड़ के। ये टिपेच में रथे आंसू दाई मन के, ई कहिते पला ले बांधा फूट जाथे। दाई मन के, हमन मन के, आ हा हा कबे तभो नइ निकले। ते तान के एक गेड़ा दे देन गा, आंसूच नइ हे त काला रोही। का? टिपेच में रथे आंसू हा। ई कहिते पला ले बांधा फूटी। त आंखी ले आंसू बहाथे त कहां जाथे वो? या। नइ रोए हो, एको झन आज ले। त आंखी ले आंसू बहाथे ते हर कट्टा तरिया म जाथे का? मुंह म आथे ना? अब मुंह म आथे त कोन कोन चीखे हो? भगवान कसम ईमानदारी से बताना हे। स्वाद में कइसे हे कथों? अरे तोरे शरीर के बारे में नइ जाने, त दूसरा के दुख ल जानबे। दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू अउ एक ठन दुख के आंसू। त स्वाद में कइसे हे, हमन ल बतात हन। सुख के आंसू सिट्ठा, दुख के आंसू नुनछुर। हमर ह भई, अउ दूसरे के ल थोरे चांटबे वो। अब हमन ल चांटे हन, अउ ठंडा अउ गरम तक होथे। सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। काबर? दुख में करेजा म आगी बरथे ना। रोए लग गे मैना ह, "बेटी, वो नारद के मैं का बिगाड़ेंव त इसने दूल्हा भेजे हे वो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। केहे लग गे नारद कथे, "मैना, अरे जेला जकहा भूता कहाथस, उही त अजर अमर पति हे। तोर बेटी के मांग के सेंदूर नी मेटाय, उही त अमरनाथ हे। अउ जेला बेटी कहाथस, उही जगत माता हे।" ता? हाँ, ते बहुरा मत रबे, तोर बेटी बन के आय हे, वो जगत के माता हे। ता? अउ हंसी खुशी से कन्यादान करो, चलो। तब तो हिमांचल अउ मैना माता के सिंगार करके ले गे लग गे। कहाँ? उही मंडप में। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े, चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। बटोरेंव, गंगा जल छिड़काहूं वो, गंगा जल छिड़काहूं। आवत देखेंव अंगना बटोरेंव, गंगा जल छिड़काहूं वो, गंगा जल छिड़काहूं। चंदन काठ के पिड़हा मंगा के, जमुना पाँव पखारंव वो, जमुना पाँव पखारंव। चंदन काठ के पिड़हा मढ़ा के, यमुना पाँव पखारंव वो, यमुना पाँव पखारंव। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े, चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। माता पार्वती ल मंडप में लेगे लगे, शिव जी अउ पार्वती के दाम्पत्य सूत्र जुड़ गे। हाँ, पूजा करे लगे गजानन के। कोन? हाँ, नारद जी साखोचार पढ़त हे। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवता म समर्पयामि। स्थान देवता, तोरण मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घोंसिया जथे, एला झन बलाहू या, अब्बड़ चढ़वाथे कहिके। या तोर ददा के लागत हे भगवान फोकट ही। सगा आथे तेकर कइसे व्यवस्था करथस? बरा, सोहारी, कपड़ा लत्ता, अंते तंते कहो होती जाथस। कई प्रकार के सगा हे। हाँ, लक्ष्मी समर्पण करबे तो लक्ष्मी प्रसन्न होथे। बेटा, भगवान के चरण में अर्पण करे रे, जा तोर घर मोर हमेशा निवास रहे। ये दान के महत्व हे, तब आदमी दान करत हे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ लक्ष्मी ल पाना हे त काकरो बर परोपकार कराओ, मन में दया राख, हे नी? भक्ति भावना में तोर मन लगे रहा, तब लक्ष्मी प्रसन्न होही। अभी अगन के माह चलत हे, त हमन लालच में पूजा करथन लक्ष्मी के, जय लक्ष्मी माता, सोना चांदी आ जाता, नी आए, तमाशा खतम हो जाही। तोर मन में काकरो प्रति दया च नहीं हे, कइसे? हाँ, त कहाँ मिलही गा? परोपकार ल कम से कम जानो, धर्म काम ल जानना, हे नी? जे निसहाय तेल कम से कम सहयोग तो कर। हाँ, दे हे त भाई, अउ तोल देख लइक बना हे तब मांगत हे गा, तिही मंगइया रहिते तोला कोन मांग? भिखारी ल भिखारी मांगत देखे, देन भीख दे कहिके। वो जोड़ी बन जाथे, मन दूसरा ल मांगबो रे भाई। तब कोनो भिखारी भी आ जाथे तोर घर में, त अपन आप में गर्व महसूस करो, कम से कम मोला देख लइक तो बना हे, अउ नी तोला एक लोटा पानी दे सकथस, हे नी? त मीठा सबसे बोलिए अउ सुख उपजे चहुँ ओर, वशीकरण यहाँ मंत्र है, तजिए वचन कठोर। त कठोर वचन मत बोले के भाई, कोन जनी का भेष में भगवान के दर्शन हो, ये कलयुग हे, ये दे, हे नी? हाँ, अउ कन्या आगे त बड़े दानी बना देथे भगवान, कन्यादान महादान। बेटी असन ला दान करत हस, नानमुन बात हे गा, ते स्वयं लक्ष्मी के दान करत हस ते, तब एकर ले बड़े अउ कोई सौभाग्य के बात हे का? तब बेटी आगे त लक्ष्मी दान हो, त कन्यादान हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, सुंदर हिमांचल अउ मैना कन्यादान करे लगे, धर्म टीका होए लगे शिव जी अउ पार्वती के। यही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, यही धरा मा ले धरा में ना। यही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, यही धरा मा ले धरा में ना। दाई तोरा टीका ए नोनी अचार पचहरा वो, अचार पचहर। ददा तोरा टीका ए धेनु गाय। दाई तोरा टीका ए नोनी अचहर पचहर वो, अचहर पचहर। ददा तोरा टीका ए आवो मोरो दाई, ददा तोरा टिका धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोरा टिका धेनु गाय। सुंदर टिकावन में द्रव्य दान अर्पण करे हे। गौरवी कोराम दल्ली से 600 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। यीशुदास, हाँ, नैसा दास 100 रुपया, रोहित धनकर के ओर से 100 रुपया। हाँ, वही कर दो, उधर थारी में डाल दो। टिकावन में द्रव्य दान अर्पण करत हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। भैया जी मन, माता जी मन द्रव्य दान अर्पण करत हे शिव जी और पार्वती के टिकावन में, भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, यही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, यही धरा मा ले धरा में ना। यही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, धरा मा ले धरा में ना। सुंदर धर्म टीका होय लगे, टिकावन होइस ओकर बाद भांवर बिदा करे लगे, बेटी जाय आज ले पहुना होगे, कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए हे बाराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बाराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बाराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोड़े हों मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोड़े हों मोर बेटी। अभी नहीं तो आवंव बेटी, अभी नहीं तो आवंव वो, आहूँ आ जाही मोर नाती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बाराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बाराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। सुंदर बिदा करे लग गे। शिव जी नादिया बइला म बइठ के कैलाश पर्वत बर जाए लग गे। सब देवता मन बराती वापस होथे। जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। ओ जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर बिदाई में माता मन द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। हाँ, गुरुदेव चरण में हरिता मालेकर, टिकेश्वर मालेकर। सुंदर भगवान कृपा होगे, शिव जी अउ पार्वती दाम्पत्य सूत्र म चल बंध गे अउ चले लग गे कहाँ? कैलाश पर्वत। ये भाव लेके कथा आपके बीच में रखे रहेन। तो सुंदर कुसुमकसा के समस्त ग्रामवासी मन ल धन्यवाद, हमर आसपास से आए हुए श्रोता समाज ल धन्यवाद हे, जो सुंदर आप मन देर रात तक कथा श्रवण करेव। तो निवेदन हमर आयोजनकर्ता परिवार से, आप मन आरती के तैयारी कर ले रहू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ, गुरुदेव चरण में विमान कोसमा पथराटोला से 51 रुपए, शुभम शिवांश भोवारिया भिलई से 101 रुपए, सृष्टि मयंक ताराम दुर्ग से 101 रुपए, हर्षिता मालेकर, टेकेश्वर मालेकर डौंडी लोहारा से 21-21 रुपए, कामता प्रसाद चंदन बिरही से 100 रुपए, चांदनी चंद्रपाल मोहनी एकांश धनकर कुसुमकसा से 1 रुपए, गोविंद लावण्या ठाकुर 101 रुपए, चित्रलेखा भंसारे ग्राम पथराटोला से 51 रुपए। हाँ, निवेदन हमर आयोजनकर्ता, हमर बैस जी, हाँ, महोदय मन से निवेदन हे, आरती के आप मन तैयारी कर लो। अउ चलो, ताली बजा के भजन आरती के होत ले कम से कम आरती कर लो, तब जहू। अतका जुवार ले बइठे, एला बइठा रे ला। बइठ, तू ही चले जल्दी हो हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तो चलो, ताली बजा के झूम जा, मन आनंद हो जाए। सब ला ताली बजा के भजन करना हे। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। सपनों में देखा, अपनों में देखा। सपनों में देखा, अपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। चारों तरफ चार खंभा गड़े हैं। चारों तरफ चार खंभा गड़े हैं। हीरा मोती पन्ना जड़े हैं। हीरा मोती पन्ना जड़े हैं। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। बाम अंग में जानकी माई। बाम अंग में जानकी माई। चंवर डोलावत भरत भाई। चंवर डोलावत भरत भाई। चौकी लगी हनुमान की, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। प्रेम से बोल सीताराम भगवान की। जय। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। अजी शंकर भोला, शंकर भोला, कैलाश निवासी भैया। कैलाश निवासी भैया। कैलाश पर्वत, कैलाश पर्वत, तपस्या में लीन हो गे। तपस्या में लीन हो गे। कैलाश पर्वत, कैलाश पर्वत, तपस्या में लीन हो गे। तपस्या में लीन हो गे। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिनगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोलेनाथ भगवान की जय। तो शिव जी महाराज दिन अउ रात भगवान राम के नाम जाप करत हे, माला जाप करत हे। इसने माला हमरो गुरु जी दे हे, बेटा राम राम जपबे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे रे भाई, भगवान के नाम। शिव जी माला जाप करे लग गे, हाँ, दिन अउ रात, अउ तपस्या में लीन हे। कब ले? जब ले सती माता मर गे तब ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिन अउ रात भगवान राम के नाम जाप करत हे। अब एती एक राक्षस रहत हे, तपस्या करत हे, काकर? ब्रह्मा के। अजी तारकासुर जी, तारकासुर जी तपस्या में लीन हो गे। तपस्या में लीन हो गे। ब्रह्मा देव को, ब्रह्मा देव को प्रसन्न किए भैया। प्रसन्न किए भैया। ब्रह्मा देव को, ब्रह्मा देव को प्रसन्न किए भैया। प्रसन्न किए भैया। राम नाम गाना भवसागर तर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना। जिनगी के नैया पार कर जाना। जिनगी के नैया पार कर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना। राम नाम गाना भवसागर। ये ताली ल बजाहू का वो? कई झन ल कथा से कोई मतलब नहीं हो, जतका जुवार ले आ हे, उसने मत कर, मोला डर लागथे। ये लीले लुलाए बर आ हे कहे, आए त ताली ल भजन कर, तहू मन बल करो, मन हिचकही नहीं। हमीच मन भजबो, मन चुपे रही का कही। सब ला ताली बजाना हे जोरदार। राम नाम गाना सागर तर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर तारकासुर तपस्या करे लग गे ब्रह्मा के। अब ब्रह्मा के आराधना करत हे ना तारकासुर, प्रकट होगे ब्रह्मा, बेटा मांग वरदान, सो मांग सो वर दूं। बोल का चाहिए वरदान में? त एके वरदान दे महाराज का, मैं मरव झन किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा जी कथे, अरे लोक के नाम मृत्यु लोक रे, अउ जे जनम लेथे ते मरथे, त मैं अतका तपस्या करे मरी जाहूं गा? कथे, तोर ददा बाबा मर गे, ते काला बांचबे। इहां बड़े बड़े आइन ते मन चल दिन। कइसे? हाँ, भगवान हे तेला जाना पड़ गे, लोक के नाम मृत्यु च लोक हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब इहां जनम लेथे ते मरथे बेटा, त मैं अतका तपस्या करे त मरी जाहूं गा? कथे, हो। हाँ, त एक वरदान दे, अब मरना च हे महाराज, त मोला एक वरदान दे का, शंकर जी के बेटा होय तेकरे हाथ में मरंव, दूसरा के हाथ में झन मरंव। ब्रह्मा कथे, तथास्तु, जा, काकरो हाथ में होय मरबे तो किहिस ओ। अउ मरना तो हे का, काकरो हाथ में होय मरबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तारकासुर तर्क लगा के वरदान मांगे हे। काबर? शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे। शंकर जी बन गे बैरागी, हाँ, अउ भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय, अउ लइका नी आय त मैं मरंव नी, अउ नी मरहूं त देवता मन ल मैं दुचरहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये देवलोक में आक्रमण करे बर सोचत हे। देखव, सती माता मइके में जाके मर गे। जे जादा दई घर, दई घर कथे ते मरथे। तुमन ला कहाथों, मन तो अपन दई घर में हे बिचारा मन। कइसे? गरीब घर के बेटी अमीर घर जात हे, अमीर घर के बेटी गरीब घर जात हे। कहाँ जात हस? ओए। हाँ, आघू म बइठत का गा, ओती डटात रहिस बिचारी। मैं इहाँ ल जाही त अउ जगह नइ मिले कहिके तोला मैं, तोर बर मोला फिकर हो जात रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में गजेंद्र कुमार नाग, अंतागढ़ कोदागांव से, हाँ, अभी कोदागांव ले कार्यक्रम देख आए हन, हमर अंतागढ़ से हमर जजमान मन आए हे। हाँ, अभी ओकर धर्म पत्नी सरपंच महोदय रहिसे, हे नी? हाँ, ओकरे पुण्यतिथि कार्यक्रम में अभी अंतागढ़ गे रहेन कोदागांव, अउ गुरुजी हे गजेंद्र कुमार नाग जी अंतागढ़ कोदागांव से भगवान के चरण कमल में 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। हाँ, अउ कोरगांव गे रहिन इहाँ के मन मुलाकात करे ला, 3 दिन उहाँ कथा रहिसे, राम कथा, अगले साल 5 दिन के हे। अउ जिमी कांदा चढ़े तेला अमराए ला आहे मन गाड़ी में कोरगुड़ा, हे नी? कोरगुड़ा से हमर जतका भी, हाँ, दाऊ जी मन हे, ते मन हा चढ़ौतरी होय, तेला वहाँ पिकअप करके नाने हे। अउ जिमी कांदा लेके जाहू गा, वो खाहू कही। हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। टेकापार से झलो का हे, हमर छत्तीसगढ़ी कलाकार घेवर यादव जी, हाँ, ओकरो गांव टेकापार में रहिसे। अउ गांव के नाम भले टेकापार, लेकिन कार्यक्रम होइस ते टेकाच लगे वाला बिल्डिंग में होइस। वो ढलाय भर रहिसे, टेका खुले नइ रहिस, तिहाँ कीर्तन होगे। ता वो तो पानी गिर दिस गा, बालो टेकापार में। अउ घेवर यादव छत्तीसगढ़ी कलाकार, सब देखत नइ रथो। हाँ, सब नाचत कूदत आथे, मई लोगन बनथे तेला। हे नी? अई ते हरस फूफू कथे ती तो हे। आहे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुलाकात करे बर गे रहिन हमर राजू राम साहू जी, हाँ, पोस्टमैन, सब बालोद टेकापार से आए हे। अउ सही में अंदर में होई टेकापार, बड़े जान बिल्डिंग। पहिली दिन पानी गिर दिस, अब पानी गिरी त दूसरा दिन उहुंचे कथा शुरू करिन। हो, सब खुसरे टेका लगे रहय, तरी म झलोक बइठे, टेका ऊपर झलोक बइठे। बल्ली ठेसा रहय तेमे, उही म बइठ बइठ के कथा सुनिन, अउ सफल हो गे रे भाई। आज सुनिन हे तब आए हे बिचारा मन, वहू मन कोरगुड़ा से, कोदागांव से, अउ आसपास से एक झन अउ मिले रहिस मोला। हाँ, मैं चिपरा कथे, वो चिपरा गांव हे का? अउ उहाँ गे रहेंव कीर्तन में, मैं चिपरा महाराज की, त लड़का मन से बात करबे भइया, मैं चिपरा विपरा मैं कइसे करहूँ के हम, मैं घबरा गे रहेंव, बाद में समझेंव चिपरा गांव के कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब सब प्रेमी हे, सब कथा सुने ल दूर दूर से आए हे, अउ सबके हृदय से सत धन्यवाद हे। हाँ, जे मन दई ददा के नी सुनो तो हमन ला सुने ला आए हो ददा हो, हे नी? अपन दई ददा के नी सुने, ते चुप रहो, अभी तोर बात ला नी सुनाओ कथे। लेकिन भगवान के दया, अतका ठंडा में तुमन अतका संख्या में भगवान के कथा श्रवण करे ला आए। हमर में थोरे पावर हे गा, वो भगवान के नाम में पावर हे। अउ नाम ला गात हन तब हमर चलत हे, हे नी? अउ उही ल भुला जाबो त हमर का चलही अउ तोर का चलही? चलाने वाला तू ही हरे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो विशेष धन्यवाद हे सब श्रोता ला, जे मन देर रात्रि में कथा श्रवण करे बर आए हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब एक बात अउ खास बात बतात हूँ आपके कुसुमकसा के। हमन कीर्तन ले आत रहन ए डहर ले, हाँ, कार्यक्रम दे के वापस आत रहन, वो चिखली मिखली उधार हावे काय काय गांव, जंगल गांव, हाँ, उधार 2-3 साल ले नवरात्रि में आए हों मैं, तो उधार ले रात के कीर्तन, हाँ, समापन करेन, दिन मानो सांझ हो गे रहा। हाँ, मरकाम टोला हे का? हाँ, मरकाम टोला में रामायण होइस ता। हाँ, आज से वहाँ 5-7 साल होत हे। अउ रामायण बंद करके दिन बुड़े आएन। हाँ, त वो तो खादार रहन, ओतका जुवार अउ नी पूछिन गा खाए बर। खा लू का महाराज की बिदा करी तहाँ रेंग देन। अब भूख लागत रहय, आएन त इहाँ गुपचुप वाला खोले रहय। हाँ, भगवान के दया भई कुसुमकसा में, हाँ, मैं आज मौका लग गे तब बतात हूँ। अउ सब्बो जना मन जतका मंडली हे ते मन गुपचुप खात हन, कहाँ रात के मिलही ददा? वो बंद करत रहय, ते ह अपन खोलिस बिचारा गुपचुप वाला ह। अउ वो खात हन ता एक झन कोन आदमी, सज्जन आदमी आगे उही करा, "अरे कहाँ गे रहे हो महाराज?" कथे, "हमन ओला जानन नहीं गा, वो भले हमला जानत हे।" पाँव आ परिस, अउ कतका जुवार हमर मन के सब्बो झन के पइसा ल दे दिस, अउ चल दिस, तेला हम नी जानन। सबके पइसा ल दे दिस, चुपे, वो नी बताइस, अउ चलते चलिस। अउ हमन ह सब खाएन तहन, "के पइसा भई?" "वाह, वो तो पट गे गा," कथे। "त कोन पटाइस हे?" "हमन तो एको झन नी पटाए हन।" वो आय रहिस ते पटा के चल दिस महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो अइसे कुसुमकसा हे ददा, खवैया ल पता नी लगे, ओकर बिल ल दूसरा पेड कर देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बड़ा धन्यवाद हमर कुसुमकसा वासी मन ला, जेमन आप मन कथा के आयोजन करे हो। अउ धर्म के काम इही तो, हाँ, सनातन धर्म के सब लक्षण हे गा, हे नी? हाँ, सनातनी मन अतका संख्या म सकलाए हन, तेकर ही तो महत्व हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बोलो सुआ राम राम, अमरित बानी जी। बोलो सुवा राम राम। बोलो सुवा राम राम, अमृत बानी जी, बोलो सुवा राम राम। बोलो सुवा राम राम, अमृत बानी हो, बोलो सुवा राम राम। बोलो सुवा राम राम, अमृत बानी जी, बोलो सुवा राम राम। बोलो सुवा राम राम, बोलो सुवा राम राम। बोलो सुवा राम राम, बोलो सुवा राम राम। मीठी मीठी बानी हो, बोलो सुवा राम राम। मीठी मीठी बानी हो, बोलो सुवा राम राम। अमृत बानी जी, बोलो सुवा राम राम। अमृत बानी जी, बोलो सुवा राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, तो सती माता मइके में जाके मर गे। हाँ, नारी मन के धर्म हे पति चरण सेवा करो। गरीब घर के बेटी अमीर घर जात हे, अमीर घर के बेटी गरीब घर आत हे, अउ जइसे पति राखे तइसने समय ल बिता। हर बात में कई झन माता मन अपन दईज घर के बड़ई मार गे, हमर माँ, हमर माँ, ओमे पति के अपमान होथे। अउ नी सके त ददा मन भदा भद देथे, अउ जा उधार। तोला इहाँ सुखे नइ हे त काबर रबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हाँ, तो जीवन ला बनाना हे तो पति के अनुसरण करो। गरीब घर के बेटी अमीर घर जात हे, अमीर घर के बेटी गरीब घर जात हे। पति के सेवा करो, जोन स्थिति में हे उही में जीवन, हाँ, यापन कर। प्राप्त हे उही पर्याप्त हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त हर बात में कई झन माता मन अपन दईज घर के बड़ई मार गे, हमर माँ, हमर माँ, ओमे पति के अपमान होथे। वह बोलेरो ले हे ते हमर माँ घर, त तोर माँ घर ले हे, तोर बर थोरे ले हे ददा। त हर बात में कई झन माता मन उसने, हाँ, ओकरे सेती तलाक होथे। ये 2 साल हो गे, पेपर में पढ़े रहे हों मैं, नावा नेवनिन के तलाक हो गे गा। उद्दे कोर्ट मैरिज हो रहिस हे, हफ्ता दिन बीतन नहीं पाइन, दोनों झन तलाक में चल दिन। रजिस्ट्रार कथे, "अरे, एक हफ्ता हुआ है, शादी हुआ है, अब किस लिए तलाक दे रहे हो, कारण बताओ।" वो दूल्हा छोकरा कथे, "ये नहाय नहीं दुखही।" एक हफ्ता नी नहाही ते बसौना ल कते राखही वो। इहाँ एक दिन नी नहाबे, तमाशा हो जाथे। त सुमति ल बना के रखव रे भाई। अउ जेकर घर में सुमति रथे, ओकरे घर में संपत्ति रथे। त गा, जय हो जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। कुमति में सुमति बसे हो, कुमति में सुमति बसे। कुमति में सुमति बसे हो, कुमति में सुमति बसे। जय हो जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में रामाधीन मालेकर डौंडी लोहारा के ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण, और चौरे परिवार कुसुमकसा के ओर से 100 रुपया, मोतीलाल तासवी देवांगन रायपुर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, ये ला देथे तेला बोले लागथे, नी बोलबे तमाशा हो जाथे। त गा, ये जगे रहन कथा में, अउ थोक थोक लगाए रहय गा, अउ 100 के दू ठन नोट ला लपेट के चढ़ाइस ओ, अउ 100 रुपया के एक में 100 रुपया के जय बोलाए। ओतका जुवार कहीं नी किहिस, बिहान दिन बांधा म नहाय ल गे रहंव, तिहां चल दिस। ए महाराज, कथे काय, तिही कथा बोलथस? हव भइया, मैं ही बोलथंव जी। त काली मैं पइसा चघाए हंव, त जय बोलाएंव का जी? वाह, ओमे 200 रहिसे, जय बोलाए ते तोरे, अउ नी बोलाए ते मोरे किहिस गा। 100 रुपया अउ देना पड़ गे ओला। ओकरे सेती मैं बोल देथंव, झंझट खतम करव, झन जाए दहा ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सुंदर शंकर जी के बेटा होही ते मोर, है नी? हाँ, मारही महाराज, अइसे कहिके वरदान मांगे हे ओहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के बेटा होही ना, उही मोला मारे, ओकरे हाथ में मैं मरंव। हाँ, तथास्तु कहि दिस, काकरो हाथ में तो होय त मरबे। ये दे। वरदान दे दिस, ब्रह्मा अंतर्ध्यान हो गे, अउ तारकासुर तर्क लगा के वरदान मांगे। शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे। शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नइ करे शादी, अउ शादी नइ आय त नारी नइ होय, नारी नइ आय त लइका नइ आय, अउ लइका नइ आय त मैं मरंव नहीं, अउ नइ मरहूं त देवता मन ल मैं दुचरहूं। कहिके देवलोक में आक्रमण कर दिस ओहा तारकासुर। अजी देवालोक में, देवालोक में, आक्रमण किए भैया। आक्रमण किए भैया। देवता मन ला, जय हो। देवता मन ला मारन लगे संतो। मारन लगे संतो। देवता मन ला, देवता मन ला मारन लगे संतो। मारन लगे संतो। जो बोएगा वही पाएगा। जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या सब कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। ओ जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, देवलोक में डायरेक्ट आक्रमण करे लगे देवता मन, नाचा देखत रहे देवता मन। अउ तारकासुर आक्रमण करिन, उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, ये देवलोक के डांसर हे। एती ल देख ना वो, ओए, अंते ल झन देख, ए डहर ला देख। हाँ, ध्यान अंते रथे। उसने बर होथे कथा। कइसे? मोहन नारी अउ नारी कर रूपा, पन्नगार यह नीति अनूपा। नारी ल देख के नारी मोहाथे, मईलोगन ल देख के मईलोगन मोहाथे का कथे? अब मुड़ी ल डोलाव पथरा हो, त कइसे अब्बड़ देखथो तुहिच मन मईलोगन ल, ऊपर नीचे बइठत उठत ले देखही ओला। हव, त गा, ओकर पूरा बायोडाटा चेक कर डारथे मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अई काकर घर के आ? मिट, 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 मिट करत हे कहे। अब भाई, नारी ल देख के नारी मोहाही? नी मोहाय, बल्कि अउ दुश्मनी हो जाथे। नारी कर नारी के बड़ाई कर देन ते ह, तोर बर घुसिया जाही। फलाना घर छोकरी अब्बड़ सुंदर हे वो। हाँ, फक फक ले गोरी नारी हे। हव, हावे। फेर ओकर माथा ह थोड़ा चौड़ा हे कही। एक ठन, एक ठन खामी निकाल दिही। कइसे? अब्बड़ कमाथे वो, उंकर घर के बहू लकस लकस हर चीज ला। हव, कमाथे कमाए बर। फेर ओकर अंगरी ल देखे हस? जिमी कांदा पोथी सही लंबा लंबा हे ते। एक ठन, एक ठन खामी निकाल दिही। अब नारी ल देख के नारी नी मोहाय, तब ले अब्बड़ देखथो तुमन। देखथे नी? मोहन नारी, नारी कर रूपा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त माता मन ला देख के माता मन नी मोहाय, कम से कम कथा म ध्यान दो दाई हो। एक तो बड़ा मुश्किल हे, जोई राम सोई राम। ता, हव, कइसे करबे, अब कथा हो जाय। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ता, चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। ए दारी अउ करबे त अंगरी बताहूं मैं। नाम नी जानहूं, लुगरा कलर ला जानहूं। ता सब ला ताली बजाना हे। कान्हा my dear मस्ताना, अइसे ई कन्नी, एको कन्नी भगवान बर बने टांगा हो। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। ओ बाय गॉड दीवानों का दीवाना। बाय गॉड दीवानों का। अइसे टांगहू का? ईच कन्नी। अरे एको कन्नी भगवान बर बने टांगा हो। कइसे? हाँ, दुर्गा जी ल देखे नहीं, वो आठ ठन हाथ ला छतराए रथे बिचारी। कम से कम हमन दू ठन ला टांगे सकथन। ता मोर दुर्गा दुलौरी, मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आबे। पहुना बन के आबे, मोर बेटी बन के आबे। पहुना बन के आबे, मोर बेटी बन के आबे। मोर दुर्गा दुलौरी, जय हो। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। देवता मन अमृत पी डारे हे, भगवान अमृत पिया दे हे। अउ नाचा देखे म समय बिता दिन एमन। उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, ये देवलोक के डांसर, काम देवता जोकड़ हे, रति हे नजरिया, अउ चित्ररथ पेटी मास्टर, अउ नृत्य चलत हे उहाँ ददा। नाचे मन मोरा मगन तिगदा धिगी धिगी। नाचे मन मोरा मगन तिगदा धिगी धिगी। बदरा घिरी आई, बदरा घिरी आई, मौसम भीगी भीगी। नाचे मन मोरा मगन तिगदा धिगी धिगी। नाचे मन मोरा मगन तिगदा धिगी धिगी। ता धिनी ना ना धिनी नृत्य चलत हे। एक झन डांसर ल मोजरा दिस त एक झन डांसर आगे। तिही छ मोजरा पाबे दुखही, हूँ मन नाचबो कही। ता वो गप गप ले तोप डारिस अइसे। वो शुरू कराथे ता। तहू ह दोकहा अटकत नहीं। ता कइसे करबे, हवा म हूँ फेंका जात। ये दे, ऐ नी, अइसे मुंह ल ढांके हे गप गप ले, वो शुरू कराथे ददा। घूंघट के पट खोल रे तोको पिया मिलेंगे। घूंघट के पट खोल रे तोको पिया मिलेंगे। ओ घूंघट के पट खोल, फेर तोपथे, फेर उघारत। ता ओला मोजरा दे लग गे। ये देवता मन नाचा देखे म समय बिता दिन। हाँ, अब डायरेक्ट देवलोक में आक्रमण करिस गा तारकासुर। जजा पिटई पिटिस ददा। देवता मन कथे, "कोन यार अलकरहा मारथे ते ह?" अरे, एकर नाव तारकासुर हे जी। तेकर मरना काकर हाथ में हे? अरे, ब्रह्मा वरदान दे हे रे भइया। अब चलो ब्रह्मा, हाँ, ल पूछबो। सब्बो इंद्रासन ले देवता मन ल खेद दिस, अउ गद्दी में बइठ गे कोन? राक्षस। करम ल बना के रखव, करम प्रधान अब विश्व रचि राखा, जो जस करही तसु फल चाखा। अउ जेकर कर्म अच्छा रथे, भगवान ओकरे साथ देथय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो राक्षस गद्दी में बइठ गे, अब ये देवता मन ल इंद्रासन ले खेद दिस, जम्मो देवता ब्रह्मा कर पहुंचिन। ब्रह्मा लोग लइका बनात हे, ये जतका बइठे हन तेला ब्रह्मा बनाए। ता चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा, तोर दाई के पेट में आही कही। दाई के पेट में आथे, ददा के पेट में नहीं आए, ओकर बबा नहीं बांचे। ये कुसुम कसम आहे का ददा के पेट में? अउ माता मन ला जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही गा। अउ सृजन के काम ब्रह्मा के, अब हमीच मन ला थोरे वो, हमन ले ज्यादा दूसरा जीव ल देत भगवान। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका, 10 महीना में तो आथे का? अब मुड़ी ला डोलाव, अउ 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अउ बस खतम करना तमाशा ला। 10 महीना में एक ठन, ज्यादा ज्यादा बोनस में दू ठन। कइसे एके दिखथे या कथे, जांवर जी आय बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जान। मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका, कइसे? अउ कुकुर के छे ठन, भोरहा मत रबे। ता कुकरी के 40 ठन ना, मुर्गी के वो सुकुरदुम हो जाथस। छत्तीसगढ़ी में कुकरी कथे ओला। अउ कुकरी के 40 ठन अंडा एक बेवट में, दू बेवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कथों मैं। वो सरकार कतिस चौं ला बंद करो रे, नी सकन कही। ता गा। हाँ, आवास कहाँ का आवास मकाम हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतक सुंदर भगवान बना दे हे ता, हमर मइनसे मन के नी बनाइस कथों। हव। ता, ये दे बेंजो वाला गांव में 4 साल में आठ झन लइका हो हे, एक झन माता। 4 साल में आठ झन। अरे एक घाम डबल वो, सुकुरदुम हो जाथो। एमन सोचत हो, यही कइसे होइस होही दई कहे। अरे एक झन डबल रोल, धन तो मितानिन मन जाके ऑपरेशन करवा दीन, नहीं त पूरा क्रिकेट टीम आ जाए रहतिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता बाल बच्चा बनात हे ब्रह्मा, अब ब्रह्मा लोग लइका बनात रहे ना, उही कर पहुंचे लगे देवता मन। त्राहिमाम प्रभु कथे, "आव, आव, आव।" सब देवता कइसे आत? वो तो मारत हे गा, कोन हा? ते वरदान दे ह, ते हा। काबर जी? नाचा देखे म तेकरे बर अच्छा बनिस किहिस वो। एकरे बर तुमन ला देवता अमृत पिया रिहिस भगवान ह। करम ला बिगाड़ डारे हो, अमृत ला पिए हो, भजन ला नी करते हो। अब का करन महाराज, गलती तो होगे। अउ ओकर मरना काकर हाथ में हे, तेला बता दे। तो वो तो वरदान मांगे हे गा। कइसे? शंकर जी के पत्नी सती, हाँ, है नी? सती माता मइके म जाके मर गे, शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त नारी नी आए, नारी नी आए त लइका नी आए, अउ लइका नी आए त मरे नी। ये इसने वरदान मांगे हे दिमाग से। शंकर जी के बेटा होही ना, तेकरे हाथ में मरही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे सुंदर शंकर जी के पुत्र होही, तेकरे हाथ में ओकर मौत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात। देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे, हे भगवान, हे नी, ये शंकर जी के पुत्र नी आही त मरे नी, अउ नी मरही त हमन ल मारही। सती माता त मइके म जाके मर गे, कोई तो उपाय बता प्रभु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त एके ठन उपाय हे का, तुमन विष्णु जी कर जाव, उही उपाय ल बताही। त चल न गा तहू कथे, हाँ, मोर अब्बड़ अकन लोग लइका बनाए के आर्डर हे। ये थोरे गणेश पक्ष म गणेश बनाबे, दुर्गा पक्ष म दुर्गा, 12 महीना लोग लइका बनइया हे। बोल, हे नी? हाँ, ब्रह्मा जी, तुमन जाव कहाँ, विष्णु जी कर, उही उपाय ल बताही। तब तो जम्मो देवता भगवान नारायण के दरबार चले लग गे। तब क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो हजार मुड़ी के सांप में भगवान नारायण सुते, हजार मुड़ी के शेष के सैया। इति देख ना, सांप निकले हे, अंते ल देख, हजार मुड़ी के सांप। अउ हजार मुड़ी के सांप हे, तेमे भगवान सुते हे, अउ लक्ष्मी चरण दबात हे। नारी बर एके ठन धरम, त एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय बचन मन, पति पद प्रेमा। पति के चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। हाँ, मोबाइल बंद कर बेटी, ओए। अभी मैसेज वैसेज नहीं करना है। घर के मन जानत का? आहे कथा म कहिके, मैं आघू म बइठे हूँ, कहिके फोटो ल खींच अउ भेज। वो जानदार हे, आई मोर बेटी आघूच में हे दाई कहिके। अब कइसे करबे, कई झन लइका मन अघवा जाथे गा, दाई मन पाछू डहर होही। हाँ, तो मैसेज करत हे, मैं आघू म हूँ फ्रंट में दाई, अइसे कहिके। हाँ, ले बता दे, बात खतम कर। प्रेम से बोल, कइसे करबे अब? सब झन के अपन अपन परेशानी रथे गा, ओकरो निवारण करे लागथे। मैं देखथों, समझ जाथों, बस उहीच बुता ए। हे नी, बेटी जवान हे, कते डहर बइठे हे, कते डहर। अतका ध्यान नहीं रही माता पिता ल, त कइसे बनही गा? त वो मैसेज करत हे, हाँ, त बता दे, आघू म होवो का के। अब मैं बता देथों, समझ गे वो। जेकर का मैसेज जात हे ते, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी कम से कम ये मोबाइल ल बंद कराव, हे नी? अब सबो झन कर मोबाइल हे, गालवा जलवा, हम मन धरे हन न गा, हम मन अइसे करन का तुमन ला। तहन हो जाही कथा, काला कथा होही? ते हमर फोटो खींच ले, हमन तोर फोटो खींचबो, अउ सोझ बाय चढ़ौतरी करो, घर जाबो, अउ का तमाशा उहाँ गड़बड़ नहीं हो जाही गा? हाँ, त कम से कम एला अभी बंद करो दादा। आए हन ते कम से कम ए दुनिया के प्रपंच ला ते को कनी छोड़न, हे नी? ये जगह में बइठन ते आत्मा निर्मल रखव, अउ केवल भगवाने बर बइठो, अउ दूसरा बर मत बइठ। ता एक जगह इसने कथा होइस कथे का, तुमन मोला बलाए त इसने चमाचम आदमी, एक डहर माता मन, एक डहर ददा मन, अउ जनता ल देखिस ते खुश हो गे वो कथा वाला, आंखी मूंद के कथा बोलिस बिचारा, हरिचंद राजा तारामती रानी कहिके रोवत हे। आधा बीच में आंखी ल उघार के देखथे ते सब चल दे रहय। एक झन डोकरी बइठे रहय, एक झन। वो डोकरी माता ल कथे, "दई, मैं कथा शुरू करे त गांव भर के रहिन, अब आंखी ल उघार के देखथों त एके झन बइठे हस, ते बड़ा भक्तिन अस।" हाँ, वो डोकरी माता कहे लगे, "गा कथा वाला, वो बने कही किहिस होही।" "काय दई, मैं तोर कथा वथा सुने बर नी बइठे हों।" "त कार बइठे हस दई, सबो झन गिस ते तहू चल देते।" "मैं तोर कथा वथा सुने बर नी बइठे हों।" "त कार बइठे हस?" "ते बइठे ते चद्दर ह मोरे। कतका जुवान ते उठते त हम धर के जातेन कहिके बइठे हन। त आय ह त केवल कथाच बर बइठ बता, अउ दूसरा कारण से मत बइठ।" कइसे? आय त अपन बर बइठ, दूसरा बर बइठ के का करबे गा? ते आबे, ते पाबे, घर के में सुते हे त ओकर ददा के ठेका नी ले भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता ये दे, चलो ताली बजाओ, मन आनंद हो जाए। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले। ता वहू बतात मैं आघू म हों रे, खोजहू झन कही। हाँ, चल, चल, ताली बजाओ। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा हरि के चरण मा मन लगा ले। मन लगा ले, हरि के चरण मा मन लगा ले। लहुट के दुबारा नर तन फिर नहीं तो पाबे। लहुट के दुबारा नर तन फिर नहीं तो पाबे। लहुट के दुबारा नर तन फिर नहीं तो पाबे, मन लगा ले हरि के चरण मा मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा मन लगा ले। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। अइसन दयालु प्रभु ला हृदय में बसा ले। अइसन दयालु प्रभु ला हृदय में बसा ले। अइसन दयालु प्रभु ला हृदय में बसा ले। मन लगा ले हरि के शरण मा मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा मन लगा ले। मन लगा ले, मन लगा ले, हरि के चरण मा मन लगा ले। मन लगा ले, हरि के चरण मा मन लगा ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। भगवान नारायण शेष के सइया म सुते हे, हजार मुड़ी सांप, अउ लक्ष्मी जी चरण सेवा करत हे। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चरण सेवा करे करो, गोड़ हाथ लगड़े कराओ कहात ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नी लगड़े। ले निया लगड़ दे कहिके, तोरेच गोड़ ह पिरात हे, हमन मरत रहन, कमात धमात हन ते। या, वो रात भर नी लगड़ा गे, ले भई गे आराम कर कही। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद आप मन ल भोजन पाना हे। त कहाँ पाबे, पहिली त अपने दमोर डारथे। एको कनी देरी होगे खाए पिए के बेरा, त वह गली म निकल जाथे, माता मन मुड़ायल गे हे, देखत रबो। कमा धमा रबे, खाज के जुआन घूमत रथे कही। अब गली म चिल्लाबे, त एको झन अउ निकल जाथे। अरे कोन ला कथस दीदी? कथे, "ऊ तोर बड़े, उसने चे बहिनी, हमरो छुछुआत हे, नी आहे," कही। अउ साखी गवई होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खई ते खई संखरी ल अउ लगा दिही। अबे करी बिचारा हेर तो कथे, "जानो करे घर बोजबे, खाए पिए के बेरा नी जानस।" अरे हे ना वो, संगत साथी म बइठे लागथे, हेरी दिही त अउ सूत जाथे। खाए ल नी देस या कथे, "लइका ह रोवत हे, नी देखत हस?" आधा रात के लइका रोही जी, सूत गे ते। ओला खाए चलन नी देना हे, तब कइसे करबे? पहिली पति ल भोजन दो। हाँ, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कही। बिहान दिन नंगत अकन दे दे। अउ जादा देबे त बचाबे करही। अब पति जूठा परसादी बचा दिही, उही महापरसादी। हे ये पति के जूठा परसादी में ही भोजन पाथे ना, वो नारी सौभाग्यवती नारी कथे। बने पति के भई, देवता पति के, तोला देवी समझथे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार मार ल टपकाहे, तेला थोरे खाबे, वो त जरहा पति हुआ। अई कुड़ेरा वाला त किही दई त मंदवा के ल थोरे केहेंव बबा, बने पति, देवता पति, तोला देवी समझथे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी जी चरण सेवा करत हे, अउ चरण सेवा करत रहे ओतकी जुवान, हाँ, जम्मो देवता मन सब पहुंचे लग गे गा भगवान के दरबार। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण। नारायण नारायण नारायण। श्रीमन नारायण नारायण नारायण। लक्ष्मी नारायण नारायण नारायण। श्रीमन नारायण नारायण नारायण। श्रीमन नारायण नारायण नारायण। श्रीमन नारायण नारायण नारायण। श्रीमन नारायण नारायण नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में लक्ष्मी चाट राधे श्याम साहू जी 51 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। श्यामलाल चिपरा से हरीश कुमार, हाँ, मरकाम, इकर ओर से भगवान के चरण कमल में 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। देव कुमार एवं कौशिक परिवार शेरपार से भगवान के चरण कमल में 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। भगवान नारायण देखिस तब कहे लगे, "आव, आव, आव, सब देवता कइसे आत हो जी?" "का बतान महाराज, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तन, अइसे, अइसे, अइसे।" वो तो मारत हे गा। कथे, "कोन हा जी?" "तारकासुर हा।" "काबर?" "नाचा देखेन तेकरे बर।" "अच्छा बनिस," किहिस, "एकरे बर तुमन ला अमृत पिया रहे हंव, देवता हो करम ल बिगाड़ डारे हो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "अरे अमृत ओकरे बर पिया रहे हंव का?" "अब का करन महाराज, गलती हो गे।" "ओकर मरना काकर हाथ में?" "ब्रह्मा जी बताय हे महाराज, शंकर जी के बेटा होही तेकर हाथ में मरही।" "हाँ।" "अरे त शंकर जी के पत्नी सती, वो तो मइके में जाके मर गे गा, अउ शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नी करे शादी, अउ शादी नी करे त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय, अउ लइका नी आय त मरे नी। कइसे करहूं तेला बताव?" "ओकरे बर तो तोर करा आय हन प्रभु, कोई तो उपाय बना दे।" हाँ, विष्णु जी कथे, "एके ठन उपाय हे।" "का?" "तुमन शंकर जी के तपस्या ल टोरो।" हाँ, सब देवता कथे, तब विष्णु जी ल कहे लग गे, "जान महाराज, तिही टोर देबे।" घुसिया गे विष्णु जी, "हाँ, तुमन मोंजरा देव, अजरहा, मैं मरे ल जाहूं।" कोन रे नाचा पार्टी बनाही देवलोक में? सब झन कामदेव के नाव ले दिन। कामदेव कथे, "मैं एके झन थोरे नाचेंव जी, तुमन नचवाय तब नाच दे हंव।" कथे, "ते जा, शिव जी के तपस्या ल टोरबे।" "मैं नी जांव प्रभु, मैं मरी जाहूं गा। शिव जी के तपस्या टोरना कोई मामूली बात नहीं।" "अरे जा।" "मैं नी जांव, मरी जाहूं।" कथे, "हव, मर जबे जा, अउ मरबे तेकर फायदा बतात हंव," किहिस। देवता मन कथे, "मरही ते का फायदा पाही बबा? ददा मरथे त ओकर टूरा बोनस ओनस ला झोंकथे। मरइया सन में थोरे लेग देबे रे भाई, जायजात ला लेग देबे का?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? हाँ, त मर गे त मर गे, फायदा ल बेटा पाथे। अब मरइया का फायदा पाही महाराज? तब कहे लग गे, "अभी मरबे ना कामदेव, त द्वापर में मैं कृष्ण बनहूं, अउ कृष्ण बनहूं त ते मोर बेटा बनबे, तोर नाम प्रद्युम्न होही।" "सही कथस गा?" कथे, "हव।" कामदेव खुश हो गे, "तोर बेटा बने बर एक घांव मरे ल कथस महाराज, मैं 10 घांव मर जाहूं," किहिस। देवता मन कथे, "एक घांव तो मर, 10-10 घांव मरत हस। एक घांव मरबे ते में त काम ह बन जाही, अउ नौ-नौ घांव सुसाइड करे से का मतलब हे?" ये कामदेव जानत रहिसे कि शिव जी के तपस्या टोरहूं त मैं नी बांचंव, लेकिन मरहूं त मरहूं ददा, भगवान के बेटा बनहूं। चले लग गे कामदेव अउ रति शिव जी के दरबार। ता हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, शिव जी माला जाप करत हे, तपस्या म लीन हे, अउ कामदेव पहुंचे लग गे उंहचे, नाचत भले नाचिस गा। काम हे, अरे राममय हे तेला काम व्यापे नहीं, अउ काम रथे उहाँ राम आए नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी माला जाप करत हे, नाचत भर ले नाचिस कामदेव, अउ तपस्या ल नी टोर सकिस ना, त उठाइस काम के बान अउ शिव जी के हृदय में चला दिस गा। तो शंकर जी के हृदय में काकर निवास हे? हैं? माखन के? राम जी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये राम जी के, हाँ, हृदय में निवास हे, उहाँ बान चलिस ना, हाँ, तो तपस्या टूट गे, शिव जी के त्रिनेत्र खुल गे। शंकर जी के बीच माथा म आँखी हाथ दे में मोरो हे, फेर चंदन में तोपा हे। वो जादा गड़बड़ करथे, तेकरे बर ढीलथन हमन। ता चंचल लेसा गे गा काम देवता। अउ लेसई त ओकर पत्नी आगे रति हा, भांटो कही। हमन छत्तीसगढ़ के दीदी अउ भांटो, वो जीजा कथे ते मोर नी सुहाय। जे शब्द म अर्थ नहीं तेल बोल के का करबे? जीजा, जीजा कथे, नी जिये, मरही तोर बबा नी बांचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोरे जीजा मर खा का हे का? दीदी अउ भांटो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता है नी? हाँ। भांटो कथे, "काय नोनी, तोर साढ़ू ले दे," कथे, "साढ़ू होय त कोनो होय, अधर्म करही ते नी बांचे मोर करा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मैं कइसे करहूं? कथे, "ले रे, सारी सखा।" कइसे? हाँ। द्वापर में कृष्ण अवतार लिही, अउ ओकरे घर में बेटा बन के जनम लिही, ओकर नाम प्रद्युम्न होही। जा, मोर आशीर्वाद हे। सही कथस भांटो, कथे, "त लबरा समझेस रे, एक लोटा पानी रुकोथे तेल वरदान दे देथंव ते हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अभी शिव भक्ति अब्बड़ बढ़ गे। जब ले प्रदीप मिश्रा जी आहे तब ले इतना दिया बरत हे, शंकर जी ल चरचरा जात। हाँ, सम्मार के दिन इतना दिया बरथे, हर गांव कुकुर मन मीटिंग हो गे। ता गा, हाँ, आज शंकर जी के मंदिर में बफर सिस्टम हे रे कही। हाँ, ते पिसान के दिया बार के लहुटे तो झपटी सोहा। ता शंकर जी हमर करवार साफ करे हे। अउ देखो न भइया, तुमन कथा बोले जाव जी, मैं पानी कांजी वाला हूँ, ये मन तो आगी बारत हे कही। इतना दिया बरथे सम्मार के। हाँ, ता गा, अउ पशुपतिनाथ के उपासना हो तुमन। अइ के सम्मार हो गे दीदी? पांच सम्मार। अउ पशु हा सुधरेच नहीं। तोर उपास से कोनो मतलब हे? कइसे? अरे एक झन उपास हो त सहमति ल बनाव परिवार में। हाँ, कई घर ददा मन बने उपास धास वाला हे, त दई मन खबड़ी हे। आज उपास रबो वो कथे, ते मरत रह, हमन धान पान लूबो, तोर तमाशा म रबो। या कई घर माता मन बने उपास धास वाली हे, त ददा मन अजरहा हे। जे दिन उपास रही, ती दिन पी कही। आज करवा चौथ हो वो, अउ तोर आरती उतारहूं, अउ जल्दी आबे। हव, जरूर कही। अउ छन्नी मन्नी ल धर के छत में चघबे, ओतकी जुवार वो भट्ठी में परे रही। त कोनो मतलब हे? ता एक झन नावा नेवन्निन बहू आइस कथे का, बहू नावा नेवन्निन आ रहय, अउ नावा नावा म करवा चौथ उपास आ गे। अब मैं करवा चौथ रहूं किही, त ओकर घर वाला सब व्यवस्था कर दिस गा, दिया बत्ती छन्नी मन्नी सब, खुश हो गे। मोर बर उपास हे भई कही, नावा नावा म बड़ प्रेम हे नी। ता नावा नेवन्निन आथे ते मन कइसे गोठियाथे? या, तुमन नी गोठियाय हव कुसुम कसक मन? नावा नावा शादी हो के आबे त गा, हम हमर डहर गोठियाथे तेला बतात हंव। ता नावा नेवन्निन आही ते कइसे कही? ये जी, अइसे कथे। ये जी कही, वो टूरा कहीं बूता करत रहय, वो दौड़त ही काबर, वो तो जी पर गे। ता गा, ये जी तहन काय जी, पहला नंबर के गोठ। उहाँ ले एको झन लोग लइका आगे, त दूसरा नंबर के गोठ। हाँ, ये गुड्डू के पापा कही त काय गुड्डू के मम्मी, ये दूसरा गोठ। हाँ, तीसरा हा, ये वो, काय वो, ये तीसरा गोठ। पहली में, नावा नेवन्निन में, ये जी, काय जी, गुड्डू के पापा, गुड्डू के मम्मी, ये वो, काय वो, अउ चौथा खतरा हे। ता, ए डोकरा कथे, काय डोकरी कही, तोर मुंह नी देखों, तोर थोथना देखा नी भाई, या। अउ पांचवा नंबर के अउ चलत हे अभी, ता गा। हे नी? दिखत हे चुक ले, हाँसत हे मुच ले। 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 चेहरा बवाल हे, मोर फलानिन हा। ता? हव। ए फलानिन कथे, काय फलाना चलत हे अभी? ये नावा वाला हे, फेर कोन जानी 26 में अउ का आही ते ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अउ कतको प्रेम ह मया पलपलात हे तब ले। हाँ, आधा अधूरे वा। पति देवता हे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त घर में सुमति ल बना के रखव, हे नी? नावा नेवन्निन रहय त वो स्कूटी ले दिस गिफ्ट में, करवा चौथ हे कहिके। खुश हो गे ओकर बाई, आई मोर बर गिफ्ट ले हे दई। बिहान साल फेर करवा चौथ आइस। अउ करवा चौथ उपास रहूं किही तहन ओकर घर वाला कथे, "रेहे बर रही जा भई, फेर ये दारी मोर बैलेंस ह गड़बड़ा गे हे, वो दारी तोला स्कूटी दे रेहेंव, अब ते का मांगबे तेल मांग लेबे, मैं बाद में लेके दे दूहूं। अइसे किहिस गा, ले ठीक हे रे भाई। अउ उपास के जुवान छन्नी मन्नी ल देखिस, आरती पूजा करिस ओकर घर वाली, तहन कथे, "का मांगबे त मांग ले, लेकिन बाद में दूहूं मैं, मोला समय दे।" कहे लग गे, "न मोला स्कूटी नी चाहिए, स्कूटी दे हस, न गहना गुट्ठा चाहिए, न कपड़ा लत्ता चाहिए, न पैसा कौड़ी चाहिए, त का चाहिए? एक काम कर, तोर मोबाइल के पासवर्ड ला दे," किहिस गा ओकर घर वाला ला। काबर? साल भर में तो ओकर चरित्र ल जान डारिस ओ। पहली पहली टिंगे टिंग में स्कूटी ल झोंक डारिस, अउ दूसरा साल में तोर मोबाइल के पासवर्ड ला दे किहिस, अब फंसे त रहय। ये दे किहिस, बता दिस, सबो चरित्र सामने आगे, दोनों झन के तलाक होगे। सुमति नहीं हे त ते उसने करबे त बनही, ते कतको ऊपर छावा कर न भाई, प्रेमे नहीं हे तब गिरे से अच्छा बनही का? नहीं बन सकय। तो पति अउ पत्नी में सुमति ल राखव। गरीबी स्थिति हे तो उसने जीवन ल चला, भगवान एक दिन तोला अमीर बनाना पड़ही। कइसे? हाँ, गरीब ला अमीर बनाथे, अमीर ला गरीब कर देथे, रंक ला राजा बना देथे अउ राजा ला रंक बना देथे। बड़े बड़े मन ला देखे हो नी, भगवान असन ला जाना पड़ गे। काली राजा बनना हे कहिके रात का ऐलान होइस हे, अउ बिहनिया कन बच जा जंगल जा, चार तेंदू खाबे कहि दिन। भगवान के पासा पलट सकथे त का हमर गारंटी का? कई झन कहाथे, "मैं जीतहूं" कथे। भगवान असन हे, वहां रात भर में पलट गे बाबू, वो कृपा हे तोर ते विजय होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का हो जाय तेकर ठिकाना हे का? ये दे, काली अउ उठबो, कहीं कोन गारंटी सर्टिफिकेट धरे हो? अभी हमन कथा बोलत हन, सूतबो, अब कोन जनी नी उठबो ता। भाई, जतका करनी हे, कर डार, जागत ले दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, हे नी? लक्ष्मी चरण दबात हे, देवता मन के लकहे लग गे के शंकर जी, हाँ, हे नी, के तपस्या टूटही कि तब कामदेव ल भेजे रहय गा, चंचल लेसा गे कामदेव, अउ लेसई त रति आगे भांटो, अइसे कथे, "काय नोनी, तोर साढ़ू ले दे," कथे, "साढ़ू होय त कोनो होय, मोर करा धर्म करही त नी बांचे।" त मैं कइसे करहूं? कथे, "ले रे, सारी सकास, द्वापर में कृष्ण अवतार लिही, अउ ओकरे घर बेटा बन के जनम लिही, ओकरे नाम प्रद्युम्न हे, उही तोर पति।" सही कथस भांटो, कथे, "त लबरा समझेस, एक लोटा पानी रुकोथे तेल वरदान दे देथों ते।" जा किहिस गा, ये दे। एक मन के अगर रति चले लग गे, देवता मन जान डारिन, देवता मन कथे, "शंकर जी तपस्या ल जाग गे, चलो, हाँ, चलो गोठियाबो बतराबो।" नी जान, अब भी लेसे हे एक झन ला। वो साढ़ू असन ल ले दिस, हमर का भुर्री बार दिही वा। त कोन ल कबो? त विष्णु जी ल बोलाव, "चल ना प्रभु, हमर सेती गोठिया बतरा देबे।" हाँ, शंकर जी तपस्या ल जाग गे किही, तब तो चले लग गे विष्णु जी हे, "ले चलो रे भाई।" ता बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल। अइसे ऊपर डहर हाथ ला टांगव, अइसे तरी डहर नी। हमन ला स्वर्ग जाना हे का? हे नी? बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना बोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शिव जी के दरबार पहुंचे लगे विष्णु जी सब देवता मन सान। तब तो शिव जी ल देख के, हाँ, प्रणाम करिन, हर हर महादेव। शिव जी, "आव, आव प्रभु, आव, आव, कइसे आत हव?" तब विष्णु जी बात करे में बड़ा चतुर हे। विष्णु जी कहे लगे, "महाराज, लइका मन के इच्छा हे गा।" "अरे, का इच्छा हे जी?" "ददा के बिहाव देखबो कहाथे," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका मन के इच्छा हे का? ददा के बिहाव देखबो। शिव जी कथे, "तुमन कइसे गोठियाथो जी? कोन ददा?" "अरे ते ददा, ते सबले बड़े देवता।" ता दुनिया के देवता, एला बजान वो ढोलक ला फोर दिही हे। कम से कम ताली ला बजाओ, हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे। दुनिया के देवता देवाथो नेवता, सबला सिखाथे इहाँ मनौता। दुनिया के देवता देवाथो नेवता, सबला सिखाथे इहाँ मनौता। संत ज्ञानी करे गा गोहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। ला रा ला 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 ला, ला रा ला रा ला रा ला रा ला। ला रा ला ला रा ला रा ला रा ला। ये गाना के ही रहस्य आय, ला रा ला ला कबे त ठोस परथे। ये कथा म गे रहन, उही भजन ल गायन गा, अउ आखिरी म उसने केहेन, ला रा ला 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 कहिके, माता कहीं बोजे रिहिस होही मुंह में, ला रा ला ला कहिते पोंडा पर गे, गलगल ले बोहा गे रा। मैं कथों, हाँ, तोर दुखही कथा म आय, तब तो मुंह कान ल बने राख, वो गुटखा खा के आ रहा है वो। नशा से मुक्ति पाना हे भाई। कथा भागवत में आथो तब तो कम से कम मुंह कान ल बने राखव। एक झन टूरा अइसे करत रहा, अइसे। मैं कथों, "कइसे पिरात हे जी?" "नी, हलात हूँ," कथे। वो गुटखा ल मिलात रहा, तीन चार ठन गुटखा ल मिलही अउ गलगल ले डारही, हाँसी तोर मुंह ल कहाँ देखे राजा रहा के एकले। वो तो दांत में खैरी रचे हे गा, रापा म खड़होरबे त नी निकले। अउ जेकर दांत उज्जर नहीं, तेकर करेजा उज्जर रही। कइसे? नशा से मुक्ति पाव। हव, राम राम के जुआन मंजन बोथ डारथे दाई मन। अभी कोरोना काल में 250, 300 में ले हे मंजन ला। कई झन नी मिले त मांगे ल जाय। "एक खुराक तो दे रे," कथे, "नहीं हे यहाँ।" ढक्कन वक्कन ल चांट चुटा खम करे हन ते कहे। वो 300 में ले हे तेल, तेलो खुराक दिही गा। अतका पर नशा माती। हव, नवा बहू के निकाला हो गे। मरार पारा, पटेल पारा, हव, अउ वो मन बारी बखरी बोथे गा, नवा बहू आही तेल कथे, "ले वो बहुरिया रांधबे गढ़बे, हमन बारी जात हन, अउ तोर ससुर आही तेल बासी दे देबे।" हव माँ किहिन, सबो झन चल दिन, ये फोंगल पागे, गप गप ले मंजन ल बोथ डारिस हो। नवा बहू हे, कइसे? अउ ओतकी जुआन ओकर ससुर आगे, "दे वो माता राम बासी," किहिते तो बोजे रहा है। "हम्म," किहिस हो। अब बोजे हे ते हव थोरे कही, वो तो फुहारा फेंक दी। बोजे हे ते हा, "हम्म," किहिस गा। अउ नावा नेवा ने तू कहाथे किहिस। अब बासी लेहरी त मुंह कान ल नी धो डारतिस गा, नी धोइस, बोजे छे मंजन ला। बासी हेर डारिस। अब बासी ल धर के गिस गा ओकर ससुर करा। जइसे निहिरत रहा ओकर ससुर कथे, "का साग हे?" त, "ऊं साग थोरे कबे। इहाँ हावे का कुसुम कसा में ऊं साग?" बोले लागही भाई, बताए लागही तोला। त का साग हे? अइसे किहिस त निहरे रहा। आलू तो किहिस, मंजन लदलद ले गिर गे बासी में। त गा, ओकर ससुर कथे, "चल, चल, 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 पहिली दिन गोला गिराथस ददा।" वो बहू के निकाला होगे, देखा, तो नशा से मुक्ति पाव रो भाई, बुरी आदत ला छोड़ के रखना हे, हे ना? ये शरीर ला अच्छा बनाव। आजकल नशा में हमन बर्बाद हो जात हन। जवान लइका ल देख, शराबी, जुआरी, चोरी चमारी करत हे, एक्सीडेंट होथे, मर्डर होथे। कइसे? अब भाई हमीच मन बने नी रबो त लइका कइसे बने रही? संस्कार ल बना के रखना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। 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 मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, जय हो। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बुरी आदत सुधार के रखना है। पूजा राजा भोज 100 रुपये द्रव्य दान अर्पण, सिया साहू कुसुम कसा से द्रव्य दान अर्पण करे हे। टोपेश्वर कुलदीप कुसुम से 100 रुपये द्रव्य दान, गोपी साहू बिटाल से 50 रुपया, लक्ष्मी नारायण, हाँ, कठारी परिवार, कोठारी होही। हाँ, कोठारी परिवार के ओर से 50 रुपया। कोठारी हे का? त कइसे 50 रुपया ल देथे जी? कोठारी मतलब समझ जाव, ओकर महत्व अब्बड़ हे ददा। कोठारी हमन ह आश्रम में रखथन न, जेला सब चीज ला सौंप देथन, तेला कोठारी कथन, मतलब कुबेर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, लेही धीरे धीरे दिही गा, अभी शुरू करे होही हो। हाँ, ये दारी दिही बने बबा। हाँ, अमाय नागवंशी कुसुम से, हाँ, 100 रुपया, हर्षिता पिसदा कुसुम से 100 रुपया, रोहन जैन कुसुम से 100 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे, ओम कुमार पटेल तालाब पारा कुसुम कसा से 100 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। शिव जी ल कहे लगे, भोलेनाथ, ते सबले बड़े देवता। कइसे? हाँ, अब तोरे बिहाव देखबो कहा, तुमन कइसे गोठियाथो, हम फूटी कौड़ी नहीं हमर करा, हम कहाँ के बर बिहाव करबो? देवता मन कथे, ददा, ये शादी नी करही त नारी नी आय, नारी नी आय त लइका नी आय, लइका नी आय त मरे नी, अउ नी मरही त हमन ला दुचरही, त कइसे करबो? एक काम करो, हमन खर्चा ल उठाबो कहि कहाव कि। तब तो शिव जी ल कथे, भोलेनाथ, हमन शादी खर्चा ल हमन उठाबो ददा, ते सोझे दूल्हा बनबे नहीं बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खर्चा ल हमन उठाबो, अइसे किही तब कहे लग गे। अब ले भाई, खर्चा ल तुमन उठाहू त मउर बांधे बर मोला का हे जी? त कथे जी, मैं एके झन मउर बांध के किंजरत रहूं, ओकर बर लड़की चाहिए, कन्या चाहिए, तब तो। कइसे? अइसे किही तब शिव जी, विष्णु जी बोले लग गे, भोलेनाथ, हाँ, सती मरत बर मांगा, अउ जनम जनम शिव पद अनुरागा। सती माता मरत मरत वरदान मांगे हे कि अगले जनम में मोला शिव जी अउ मिले कहि। कइसे? हाँ, अब वही सती माता मैना गर्भ से जनम ले। मैं मतलब अहंकार, न मतलब नहीं, अउ जीवन में नाम मात्र अहंकार नहीं हे, ओकरे नाम मैना। अब मैना, हाँ, के गर्भ म जनम ले हे, ओकर नाम पार्वती। अब हिमांचल कोन ल कथे? जे धर्म से डिगे नी, धर्म म अड़े रथे, तेकरे नाम हिमांचल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे घर सती माता जनम ले हे पार्वती के नाम से, अउ जब ले होश संभाले हे तब ले तोरे आराधना करत हे प्रभु। ये दे, पार्वती जब ले होश संभाले हे ना, शिव जी पूजा करे लग गे। ता ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। डमरू बजा के सबला नचावे। डमरू बजा के सबला नचावे। तोर जटा में गंगा के धारा गा, नांग वाले बाबा। जय हो। ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा गा, ए नांग वाले बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात हे सुंदर। शिव जी ल बताए लग गे कि पार्वती जब ले होश संभाले हे तोरे आराधना करत हे। जब ले पार्वती होश संभाले रहय ना, शिव जी के आराधना करत हे, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चौर, अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लग गे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार के। अउ चारे ठन चंदन ला लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहला नंबर के चंदन काकर हे? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथो, ते माता मन अइसे बिंदिया लगाथे, अइसे मुड़ी ला डोलावो, वो बिंदिया लगाथे का माता जी चंदन आप मन लगाथो। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे, अइसे एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा, एड़ही होगे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चीरे फाड़े। ए दे, मोर दिखा धुन पसीना म बोहा गे। कइसे? अइसे, अइसे तहन अइसे, काबर लगाथन? दुनिया के मन पाँव पड़थे कहिके। धुन फैशन बर ए कथो। गुरु बनाबे त गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदा ला लगा गलत काम करबे, त नकसुर्रा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नी बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदा लगाए बंदन के, घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीरहा मन ला देखू, टीप नाक ले सरथे चेथी जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे चंदन। त चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। ओ चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान। ये ताली ल बजाहू का वो? कई झन ल कथा से कोई मतलब नहीं है, वो जतका जुवार ले आ हे, उसने मत कर। हाँ, वो समझ के मोला अब्बड़ जुवार के उसने च करे हो। कइसे? नी बने दाई हो, हाँ। उच ला देख के नी कहा मैं, हाँ, काबर? उच ला देख के कबे घर चल दी, घाटा हो जाए। अब एती ल देखा तो मतलब समझ जा। इधर के वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब ला ताली बजाना है भाई, एकदम बक खा जबे तहू नी बने। है नी? आय त इंद्री ल काबू म राख तब बनही रे भाई। ता ताली बजा के सब ला भजन करना है। कान्हा my dear मस्ताना। टांग ना डिस्को है वो। अउ डोकरी मन डिस्को ल बने कथे, कहीं कहूँ शुरू कराथे। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear हाँ, यहू डहर दे हो। तुमन लो मन देखत कई झन मन। ये डहर के मन कइसे कहींच नी करे दाई कही। हाँ, ताली ल बजाओ कम से कम, हाथ ऊपर जोरदार, ता मन आनंद हो जाए। ता बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। ता अभी तो वह भागवत होवई है। 16 दिसंबर है ना, 16 दिसंबर से 24 दिसंबर में सुंदर भागवत होथे कवर्धा ल ही। अउ ओला पूछू, कवर्धा में अभी शिव पुराण में गे रहे मैं 5 दिन बर, महाराज जी यही तेला ता अभी पिपरिया महू होना है। हाँ, अगले साल अभी 5 दिन बर शिव पुराण। हाँ, दू ठन मंच रिहिस उहाँ। हाँ, एक डहर धनंजय महाराज शिव पुराण बोले, एक डहर मैं कथा बोलों। अब मंच एक के ठन है, है नी, 10 बजे ले 12 बजे, हाँ, 1 बजे तक ओकर चले, 2 से 4 बजे तक मोर चले। ता डबल प्रवक्ता रिहिस, काबर समय एके होगे, है नी, त एके मंच में करवाबोन गा कथे, कोरबा के बात है, है नी? अभी, अभी, हाँ। कवर्धा, कवर्धा, कवर्धा लही का महाराज है? हाँ, कवर्धा च में होइसे, त एक डहर धनंजय तिवारी जी बोले, एक डहर मैं बोला हूँ, त वो शिव पुराण बोले, मैं रात का, हाँ, 4 बजे, 2 से 4 बजे तक मोर रहा है। अब का 4 कहाँ, हमर तो 6 बज जाए, है नी? ता पता नहीं लगे, चले कथा, भगवान कैसे दया। हाँ, 5 दिन शिव पुराण अगले अउ अभी शिव पुराण फेर ले हन पिपरैया में, फेर जाबो अभी, है नी? जैन परिवार मन, सब बनिया परिवार मन रखे रही नी कार्यक्रम। हव, अउ समय लगही ये साल, अब ये साल तो बुक हे, अगले साल देखबो शिव पुराण धमकाबो ही जो। खबर हा दे, अब बढ़े ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, समय बीतन दव। हव, ये साल नहीं बबा, ये साल नहीं सकंव, ये साल तो मोला पानी पिए के समय नहीं हे। हव, बरसात के आत ले गए, बुकिंग हे। अगले समय, अगले साल, हव, फिर कार्यक्रम करबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज हा ये बोनस हे, हव, है नी? अभी बैस परिवार में होना हे भागवत, अभी कार्ड ल दिन हे, है नी? भागवत होही महाराज, अभी डहर रबे त आबे, अभी 3 महीना त मैं बालोदे जिला में रहूं। हाँ, 1 जनवरी के जाहूं महाराष्ट्र, 1 दिसंबर के जांजगीर चांपा देवी भागवत, और महाराष्ट्र में फिर 1 जनवरी से 7 जनवरी तक शिव पुराण, ओकर बाद फिर बागेश्वर सरकार ही 8 तारीख से। तोला चलात ददा, मैं चलता हूँ कहूँ मैं। त गा, अभी बला रिहिसे, कामता प्रसाद कोन हे? कथे, ये है कामता प्रसाद। हमरे छत्तीसगढ़ में आए त हमन ल नी बलाबे गा, अइसे कहे। और ओकर आदर है नी भाई, वो संत महात्मा कृपा हे जे याद कर लिस। हाँ, देखिस यूट्यूब ला त इनको बुलाओ भाई कथे। आधा रात के फोन लगाइन, काली तोला 2 बजे आना हे गा। अब मोर रायपुर दतरेंगा म कथा चलत रहय। और जैसे, हाँ, 2 बजे पहुंचे त वो खाना नी खा रिहिसे। दरबार ले उठिसे त संघरा खाना खाएन एके बेंच में। देख संत के का भाव है नी। आव, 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 सालिक राम ददा ते ह किहिसे। ये छत्तीसगढ़ के सालिक राम हे कथे, बने के हे, हमर भगवाने करिया हे त हमन कइसे रहबो? शंकर जी करिया, राम जी करिया, कृष्ण करिया, अउ ओकर भजन करइया कइसे रबे? करिया रबे त बने। कइसे? अब बने कलर हे। त गा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते हमला कतको घाम में घुमा दे, हमर कलर डाउनेच नी होय। अब एको झन फक फक ले पंडरी चल तो रेंगा दे, ललिया जही नी त करिया जही वा, ओकर कलर डाउन हो जही। ता लेकिन भगवान बने बना दे ददा हमर छत्तीसगढ़िया मन, न ज्यादा गोरा नहीं हे, न काला नहीं हे। ता बीच में हे ना, न गर्मी पड़े, न ठंडा ज्यादा पड़े। हव, अफ्रीका के मन ला देखे हस, फिर अउ क्रिकेट खेले ला आते मन ला, फक फक ले पंडरा, ये चुंदी तक सरकारी बरहा सही पंडरा। त गा, हाँ, अब वेस्ट इंडीज के मन आथे ते मन, हाँ, वो दांते छचक ले दिखथे तहन पूरा अंधियार हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबले ज्यादा हमर छत्तीसगढ़ के मन सुंदर, न ज्यादा गोरा नहीं हन, न ज्यादा काला नहीं हन, सांवरापना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता अतक सुंदर बना दे हे भगवान। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाँ, है नी, छत्तीसगढ़ के सालिक राम हे कथे, अब तोर कृपा हे मालिक। हाँ, संत महात्मा के मुंह म आगे तिही काफी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी चल दिल्ली पद यात्रा में जाना हे तोला कहातिस, मैं नी जांव, मोर पद यात्रा इही डहर हे ददा। है नी, अब कथा ले डारे हों भगवान। त ले कभी भी बागेश्वर आबे तोर कथा मैं करवाहूं के। अउ नरिहर देख गे, मैं मोर समय बनही चल दूहूं ते हो जही। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। अब ये क्षेत्र में अवइया हे, बस्तर क्षेत्र में। हाँ, हल्ला मत करो जी। ओए, कोन हे? बोल, बताओ मन। गोठियाना हे त बगल में जाओ न भैया, का जरूरी काम हे, गड़बड़ होत हे ती, है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब सब झन आघू ल देखथे यार, तुमन कौन जनी का चीज ला देखथव ते? हम बने कथव में। अउ सुनइया मन आघू म रबे तब आनंद आथे नी गा। ता एती आते हो का? प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाँ, सामने आ जाओ भैया हो। हाँ, जगह हे यहाँ दे। प्रेम से बोल राधा कृष्ण। अब कइसे करबे का, कोनो कर जगह मिल जाए, ई तो प्रेम हे। हाँ, अब हमरो बर प्रेम हे, भगवान बर प्रेम हे। हाँ, का नाव वो? हैं? रधिया बाई चिखला कसा से 100 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। चलो ममा दई बर गाना गा देव। ता ममा दई, ममा दई, दई गे ते मोर दई। ममा दई, ममा दई, दई गे ते मोर दई। तोला खवाहूं दूध मलाई ओ, भज ले राम सिया राम सिया राम। भज ले राम सिया राम सिया राम। ममा दई, ममा दई, दई गे ते मोर दई। ममा दई, ममा दई, दई गे ते मोर दई। तोला खवाहूं दूध मलाई ओ, भज ले राम सिया राम सिया राम। भज ले राम सिया राम सिया राम। सबला ताली बजाना हे जोरदार, त गा। हव, जड़कल्ला दिन में तो ममा दई, बबा दई मन संग सुतन पहिली। पहिली कहाँ के सोफा सेट? ता अब्बड़ ठंडा पहिली, अइसने कहाँ बइठे सकते? ये पैंती जी लेवा परत हावे जाड़, नाक सनसनावत हे, दांत किनकिनावत हे ना, डुबुक डुबुक डबकत हे चाहा के पानी, अतेक बाटू नइ पूरे अउ डार दे पानी, सक्कर न दूध दिखे लाल लाल पानी, ओंठ हर भसकत हे फुटका चानी, लरम लरम खटिया अउ गरम गरम गोरसी, अइसने में कोन जही किरवई अउ बोरसी। तरी डहर गोरसी लगाए पहिली डोकरी मन, हव खटिया अउ गोदरी अउ कथरी, नावा रथे ते गोदरी हे, अउ जे चिथरी चिथरी हो जाए रथे ते कथरी हे। अउ तरी डहर अउ गोरसी लगाय गा, लोग लइका मन ला सुताय डोकरी मन। एक झन नाती ल पोटारे रहत, एक झन कहा, "मैं कते कर, मैं नी सुतत दो," कहा, "जगह नहीं हे ते, चल," अइसे कही, कांचा हो जाय, तहू सुखा जाय। लइका थोरे उठी वो, ता खटिया डोरी में भई, अब नेवार में गोरसी लगाबे, तोर कनिहा भूंजा जाय। वो प्लास्टिक ह काला सही, कइसे? खटिया डोरी, हाँ, अउ दोलगा, अउ में गिरे के कोई डर नहीं हे, ते बाउंड्री से बाहर होइच नहीं सकस। वो तो दोलगा हे, एती पलटे त बीचेच में आथे, एती कलटे त बीचेच में आथे, अउ सोफा सेट में कई झन बाउंड्री ले बाहर हो जात। ता गा, आई कहाँ गे गुड्डू के पापा कथे, वो तो बाउंड्री ले बाहर हो गे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता तो सोफा सेट ला वहाँ दीवाल तीर में लगाय रथे गा, हम बाउंड्री ले बाहर मत होन कहिके। ता, अउ खटिया ला ते बीच रोड में जेठा के सूत जते, गिर जाबे तब कहूँ में। वो तो दोलगा रथे, बाउंड्री ले बाहर होबे नहीं करत हे। पहिली के सियान मन गर्मी में खटिया ला गली में निकाल के सुतय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, कतक सुंदर हमर छत्तीसगढ़ के, हे नी? आज वो खटिया ल भुला गेन, रंग रंग के बीमारी होत हे। हाँ? ब्लड प्रेशर बढ़त रहिस कथस, खटिया में सुते तेकर। वो खटिया डोरी से चपके ना ते मांसपेशी ला अब्बड़ बल प्राप्त होय। ये वैज्ञानिक कारण रहिस। अइसने सूत के उठे डोकरा मन के कनिहा म वो खटिया डोरी चिन्हा परे रहय, ओला बीपी वीपी होत रहिसे, शुगर मुगर। अउ अभी गद्दा म परे हत्ता। मोर बीपी बढ़ गे बहिनी कथा मार। सुखे सुख में रबे त बीपी नी बढ़ही, का बढ़ही? कइसे? अउ अभी वो खटिया कीमत का हे अमेरिका में? 3 लाख रुपया एक ठन खटिया के, एक खटिया के 3 लाख। अउ बने डिजाइन वाला बना गे त ओकर रेट के कोई ठिकाना नहीं। जेमन बने बने बढ़ई हो कुसुम कसम हे, ते टिकट कटा अउ खटिया बना उहाँ जाके। मैं बने कहात हों मैं, एक खटिया के 3 लाख एको कनी बात हे जी। भले ते जमीन ला बेच अउ जा खटिया बनाबे उहाँ। चार ठन खटिया बेचे तोर साल भर के खर्चा निकल जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन कमाए ल नी जानत हन जी। हव, हमर छत्तीसगढ़िया मन अब्बड़ भोलान, ले न अउ काली कमा लेबो। अउ दूसरा प्रांत के मन 6 महीना म कमा देथे। अभी केदारनाथ बद्रीनाथ जाना, जतका आथे ते मन दूसरा देश के, चाइना के मन आए रथे, वो जतका हे ना, सब पिट्ठू, नेपाल, नान नान। तोला बोहक चघा दे कबे तो डोंगरी ल बोहक चघा दी, अउ नान चन दिखत रही, अउ तो बोहक लेग देथे, कतका ताकत हे। ता केदारनाथ में मैं गे रहंव त एक हाँसी में एक, हाँ, हाँसों में ओमन ला देख के, कई झन मन तो हाँ मोट मोट के मन सुते रहय, अउ ओला चार झन बोहक लेगत केदारनाथ। मैं केहेंव तोर जनम अकारथ जाय, हे नी? अउ जियत ह त रेंगत रेंगत नी जाते, त राम नाम सत्य हे केहे के लई, ओला बोहक लेगत रहय केदारनाथ में। कइसे? चार झन बोहे रहय चैली में, ओला धर के चढ़ात रहय। हम केहेन, हम घोड़ा म नी चघन, न कोनो काकरो पिट्ठू म नी चघन ददा, हम रेंगत रेंगत जाबो। अउ मालिक के दया हे रे भई, 7:30 बजे रात के पहुंचेन, वो तो 25 किलोमीटर डोंगरी गा, अउ चघबे त उसने दिखथे, अउ ऊंच। हे नी? हमर डहर डोंगरी मन में चघबे, एक दिन भर में चघ देबे ते। अब ओती हिमालय चघबे, त वो जतकी चघबे, ततकी अउ ऊंच दिखते जाथे। फेर कोन जनी अउ कतका ऊंच हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ऑक्सीजन कम हे उहाँ, बीमरहा हे ते मत जाय। केदारनाथ, बद्रीनाथ, हमर सन एक झन सेठ जी गे रिहिसे। अब ऑक्सीजन कम हे त कपूर ल सूंघे गा। मैं कहांव, रात भर में मर जाही त हमर तमाशा हो जाही। फेर नी मरिस भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वहाँ ऑक्सीजन के कमी, हाँ, कहीं बीमारी सीमारी हे ते मत जाय ददा, तोर उही धार हो जाही केदारनाथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती जब ले होश संभाले हे, भगवान के आराधना करत हे, 88,000 वर्ष ले शिव जी पाए बर तपस्या करिस हो। अउ काला खा के? बेल पान ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेल डारा ल खा के उपासना रहे। कोन हा? पार्वती मैया। अउ अभी एक दिन उपास रहन देन, व्यवस्था करवाथे आदमी। काली उपास रहना त आज कही केरा न आनबे गा, हम काली उपास रहबो कथे। त तोला केरा से का मतलब हे ददा, उपास हस त? दूध ला चाय मत बनाहू, हम पीबो कथे। त शरीर ला बोजत हस, काला उपास हस? हमर छत्तीसगढ़ी म कहावत हे, काबर उपास धास सन लागथस रे कथे, त उपास समझ आथे। ये धास का हे? ये तो धांसे हे सरी सेव केरा ला। वो तो हम जीवन भर रही जाबो। ता, अब कम उपास हे माता मन के गा। ये 2 साल पहिली का वहा बेटा उपास, ओकर दुख ल नी भुलाय, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ससुरार चल दे हे, तेला कहाथे, तोर सेती उपास रहितेंव बेटी, लुगरा कपड़ा ल अमरा देते या। तब उधार नी ले डारबे वो, नी रे तोर हाथ से। वो दमांद मन अल्लर होगे लुगरा अमरई में। कते सारा मन बताथे मन ल रे, कम लुगरा अमरई चलिस हे। कइसे? भांची उपास, भांचा उपास, अउ तीजा फेवरेट हे तुंहर। तीजा आधा रात के करू भात खाथे। तीजा वो मुड़ी ला डोलाव, लुगरा ल कइसे मोटरा के नानथो? सब तो तीजा जाथो, अब तीजा जाही, हाँ, सबले करू भात खाय ल जाथे नी, ता, हाँ, लइका ल धरा दे, एला धर, करू भात खाय ल जात हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते पूछ देबे नी, कहाँ जात हस ओ? कथे, धर रे लइका ल, हमन करू भात खाय ल जात हन। आधा रात ले करू भात खाही, अब बिहनिया कन गड़गड़ गड़गड़। आधा रात ले खाबे त पचही जी। कइसे? हाँ, बिहनिया कन फुंदी के माछी ल खेदे नी सके। बहिनी मन, हाँ, वो बड़े बहिनी, छोटे बहिनी सकला रथे, त बड़े बहिनी छोटे ल कहाथे, रमेसरी, कथे, काय दीदी? भैंसी के दूध के चाहा ल बना देते या, ते दिमाग ल झन चाट या, ते बना देबे, पी देबो। फेर काकरो जांगर नी चले, लटे पट 1 बजे मुखारी चबावत हे। 1 बजे, 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिजहारिन खटिया म पलट गे। ता गा। अउ ओकर भई ल कहाथे, "ए सुखरू," कथे, "काय वो?" "एक थारी कतरा ल खटिया खाल्हे नान देते भइया, त ते त उपास अस मरबे बोजबे, पेट ह लप लप करत रोगहा कहाँ उपास हे।" लेकिन कइसनो रहय बपरी मन उपास धास ल त पूरा करत हव। अउ तुंहरे पुण्य प्रताप से ये धरती म राम अउ कृष्ण जनम लेत हे। ता गा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यहाँ जन्मे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसनो रहय बपरी मन उपास ल त पूरा करत हे, अउ तुंहरे पुण्य प्रताप से ये धरती म राम अउ कृष्ण जनम लेत हे। ता गा, मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में डीडी मंडले सीओ साहब जी डौंडी से, हाँ, तक्षांश देवांगन डौंडी लोहारा से भगवान के चरण कमल में 50 रुपया और सीओ साहब डौंडी से भगवान के चरण कमल में 500 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। निहाल सिंह, हाँ, हिड़को 50 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में, भगवान मनोकामना पूर्ण करे। देवनारायण बिलसारे अउ शेरपार से भागवत चंदन विधि से शेरपार से 50 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। श्रेयांश भुरियार ये 200 रुपया और मुनि चुरेंद्र 100 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। अर्जुन चंद्राकर, बिमला चंद्राकर 100 रुपया, सगुन राम मंडावी कुसुम से 50 रुपया, भव्या तेजा साहू दल्ली से 111 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। पार्वती मैया 88,000 वर्ष ले शिव जी ल पाए बर तपस्या करे, त सतयुग में आदमी के उमर कतका रहिस ददा? 1 लाख बरस, 1 लाख साल ले जिए। हाँ, मनु अउ शतरूपा तपस्या करिन भगवान ल पाए बर ना, तो हाड़ा लगत ले तपस्या करिन ओमन, मांस गल गे। भगवान कथे जादा नी जियान जी, वो तो 1 लाख साल अब्बड़ हे। त त्रेता लग गे, त्रेता लगी त 1 लाख में एक सुन कम कर दीन, 10,000 बरस हो गे। राम के राज में आदमी के उम्मर ह 10,000 बरस हो गे, वहू म लला वाला आ गे। भगवान कथे जादा नी जियान, वो त लला कथे भैया। त द्वापर लग गे, अउ द्वापर लगी त भगवान, हाँ, कृष्ण के समय में 10,000 में एक सुन कम कर दीन, 1000 बरस। महाभारत हो गे ददा, कौरव पांडव म लड़ई हो गे। त भाई बर भाई हा बन गे हे कसाई। भाई बर भाई हा बन गे हे कसाई। ओ भाई बर भाई हा बन गे हे कसाई। भाई बर भाई हा बन गे हे कसाई। सास अउ बहू में होवत हे लड़ाई। सास अउ बहू में होवत हे लड़ाई। जिहाँ देखो उहाँ झगड़ा अउ गारी। जिहाँ देखो उहाँ झगड़ा अउ गारी। एकरे खातिर दुख पावत हे नर अउ नारी। एकरे खातिर दुख पावत हे नर अउ नारी। सरस्वती मैया ओ दाई, मइनसे मन ला सद्बुद्धि दे दे। सरस्वती मैया ओ दाई, मनखे मन ला सद्बुद्धि दे दे। सरस्वती मैया ओ दाई, मइनसे मन ला सद्ज्ञान दे दे। सरस्वती मैया ओ दाई, मनखे मन ला सद्ज्ञान दे दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, हाँ, भाई बर भाई हा बन गे हे कसाई। वहू महाभारत हो गे। भगवान कथे जादा नी जियान किहिन, कलयुग आ गे। अउ कलयुग आय त 1000 में एक सुन कम कर दिन, 100 बरस। अभी आदमी हमन जियत हन तेमे आदमी के उमर 100 बरस हे। अउ यहू म तपनी तपे सहिन करबो, त एको ठन जुग अउ निकालही भगवान। हमर करवार साफ करे हे तब जानत हन। हाँ, 100 साल में एक सुन कम कर दे, 10 साल ले देख, पांचवी ल पास हो अउ मर, अउ का करबे जादा ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती तपस्या करे लग गे। हाँ, काला बेल पान ला खा के तपस्या में लीन हे। त शिव जी अउ पार्वती के रिश्ता ल तोर कोन तय करही जी? एक काम करो, सियान मन ल भेजो किहिन। त सप्त ऋषि गौतम, अत्रि, वशिष्ठ, कश्यप, विश्वामित्र, ये सप्त ऋषि में गिनती हे, उही मन ल भेजे लगे। तुमन जातेव गुरुजी, अब का होही रे भाई? भगवान के काम करे बर हमन साधु बने हन। चले लग गे महात्मा मन, त गा पार्वती तपस्या करत हे, तिही कर चले लग गे ददा। पहावत बीना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। पहावत बीना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात हे, पार्वती तपस्या में बइठे रहय, अउ पार्वती ल जाके कहे लगे, बेटी, अतक सुंदर दिखत हस, काबर याचना करत हस वो? पार्वती कहे लगे, बाबा, मैं शिव जी ल पाए बर तपस्या करत हंव। अरे, जेकर रेहे के ठिकाना नइ हे, हाँ, न रेहे घर हे, न रांधे, न गढ़े, नहीं हो, मांग के खाथे, वहू थारी बटकी में नहीं खाए, त का में? मइनसे मुड़ी में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मइनसे मुड़ी में खाथे किहिस, तब तो कहे लगे, बाबा, मैं तो किरिया खा के बइठे हंव का? अजी जनम जनम तेरा घर हमारी, रामा सिया रामा। जनम जनम तेरा घर हमारे, रामा सिया रामा। बरौं शंभु न तो रहवं कुंवारी, रामा सिया रामा। बरौं शंभु न तो रहवं कुंवारी, रामा सिया रामा। बरौं शंभु न तो रहवं कुंवारी, रामा सिया रामा। बरौं शंभु न तो रहवं कुंवारी, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनम जनम तेरा घर हमारी, अउ बरौं शंभु न तो रहवं कुंवारी। मैं शादी हों त केवल शंकर जी सन महाराज, ये दे। तब तो संत मन कथे, अरे ये तो प्रतिज्ञा करे हे जी, बेटी, ओकरेच बर तोला मांगे ला हन वो, अउ चल तोर पिता के घर में। हाँ, सही कथों बबा? कथे हव। त चल, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिमांचल नगरी पहुंचे लगे, संत मन ल देखिस त हिमांचल स्वागत करे लगे, "आव, आव महाराज, आव।" संत दरस जिमि पातक टरई। साधु संत के दर्शन करबे तो पाप के नाश हो जथे, कहना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आव, आव प्रभु, आव। कइसे आत हो? संत मन कहे लगे, हिमांचल, हमन शंकर जी बर तोर बेटी ल मांगे ला आए हन। ई बात ल नारद बताय रिहिस महाराज, जोगी जटिल अकाम मन, नगन अमंगल भेष। अउ शंकर जी ल बड़े जोगी कोन होही? अउ मोर सौभाग्य हे जे शंकर जी असन मोला दमांद मिलत हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। संत मन कथे, हमन फल दान करबो तब जाबो, अउ घेरी बेरी नी आन किहिस। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ले ठीक हे रे भाई, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, इतवार के माइन, सम्मार के बरात, सावन के महीना में ना, ता सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सावन महीना अब मन भावन, भादो तीज तिहारे। सब ला ताली बजाना हे, नी बजाहू देवता चघही। मोल नी लागे नवरात्रि फवरात्रि, सब देवता ला थमन धर के घुमात हन। सब ला ताली बजाना हे जोरदार। सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सावन महीना अब मन भावन, भादो तीज तिहारे। क्वार महीना नमी दसरा, कातिक आगे देवारी, ओ नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। नैना तरसाथे ना, हे माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई, ओ नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई, ओ नैना तरसाथे ना, माता रोवाथे ना। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। माझे म झूलन सिया जानकी, चित्रकूट बर जाई, ओ नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। नैना तरसाथे ना, ये माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई, ओ नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई, ओ नैना तरसाथे ना, हे माता रोवाथे चले लगे। दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, एतवार के मैन, हाँ, सम्मार के बरात, सावन के महीना में। अउ माता जी अति सुंदरी हे गा, जगदम्बा जहाँ अवतरी, अउ सो पुर बरनि न जाय, रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। अति सुंदरी माता पार्वती, ता मेकअप वेकअप करे कोई जरूरत नहीं। आजकल कहाँ पाबे, डोकरी मन मेकअप करत हे। हाँ, मरे के लइक हो गे हे ते। हव, गंवई गांव नहीं, वहाँ शहर, रायपुर जाथन त देखथन, यहाँ भांवर ल काट डारथे, यहाँ दे ला। ई फबही ते गा, छोकरी हो छोकरा, अब एला मुड़ देबे त वो तो बेंदरी पीला सही हो जाही गा। ता कई झन पातर करत करत चुकता उड़ा डारथे। ओकरो वहाँ एब्रो अइसे धनुष बनाथे, अइसे। एला रंगई ते रंगई जी नी जुड़ाय, हद्दे म लगाथे, का कथे ओला? हाँ, ये सब जंजाल में फंसे हे मन। अउ सट ले बतात हे। हाँ, अइसे अइंठबे तहन ओ निकलथे। ओला लगा के चले जात हे, दूसरे ल देखथों त कहि देथों, "घूदेव रे, रणचंडी दई आत हे," कहि। मैं नी कहत गा, मेकअप मत करो कहिके, मेकअपे करे बर हे। लेकिन फब जाय तेकर नाम मेकअप, अइ घात सुंदर फबे बहिनी, ओकरे नाम मेकअप, कोनो झझक गे ते मेकअप हे। अब बिरबिट ले कारी हे, अउ गुलाबी ल पोत दिही त लहू चूके सही नी दिखही वो। त फब जाय तेकर नाम मेकअप भई, तो मन भा जाय, दूसरा के मन आनंद हो जाय, तेकर नाम मेकअप। हव, आजकल हमन उपरहा मेकअप करत हन, अइसन नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन रुचि भोजन, अपर रूपी सिंगार, दूसरा के मन भा जाय तेकरे नाम सिंगार। अब तो माता मन सब सिंगार करत हे, कृपा हे माता जी के, ता हर चीज ला ते मन लानत हे। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, ता अब एक ठन अउ चलत हे, मोर जान बर काजर। ये ताली ल बजाव, अउ नी बजाही समझ जा अपन घर वाला सन वो खटर पटर हो का हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है ना, हर चीज ला, है नी? हाँ, माता मन के सब व्यवस्था करत हे ओमन। मोर जान बर कथे नी, ताली ल बजाव, अउ जे नी बजाही समझ जा, वो अपन घर वाला सन खटर पटर हो का हे वो। त मोर जान बर काजर लेना हे जी, ओठ के लाली जी, पाउडर लेना हे जी, मोर जान बर। मोर जान बर काजर लेना हे जी, ओठ के लाली जी, पाउडर लेना हे जी, मोर जान बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उत्तम कुमार रावटे, ग्राम खल्लारी, 100 रुपये द्रव्यदान। हेमंत साहू, गुरु पंच राधेश्याम, ग्राम झलमला से 50 रुपया। राजेश कुमार गोंटा, ग्राम खल्लारी से 100 रुपये द्रव्यदान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। दिन तिथि धर दिन माता जी अति सुंदरी हे अउ चले लग गे कहाँ? हाँ, संत मन कैलाश पर्वत, सुखदेव अमादिया, हाँ, खमहा टोला से 100 रुपये द्रव्यदान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हेमलाल रावटे, शौर्य कुमार रावटे, रोशन कुमार रावटे 100 रुपये द्रव्यदान अर्पण करे हे। ओम कुमार पटेल कुसुम कसा तालाब पारा से 100 रुपये द्रव्यदान अर्पण करे हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। संत मन चले लगे, माता जी अति सुंदरी हे। जगदम्बा जहाँ अवतरी, अउ सो पुर बरनी न जाय। रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। आदि शक्ति हे ना, कइसे? सुंदरता का वर्णन कर सकही? संत मन खुश हो गे अउ शिव जी कर पहुंचिन, हर हर महादेव। आव, आव, आव। संत मन आ गे जी, कथे, कइसे नइ आबो महाराज? अउ दिन तिथि तय हो गे, माता जी अति सुंदरी हे। हाँ, अरे भइया, अब शादी ल तुमन करत हो जी, जे दिन मउर बांधे ल कहू, ते दिन मउर बांध दो, मोला का हे। तब देवता मन कथे, कस भइया, खर्चा ल हमन उठात हन, कम से कम मड़वा ल डारो जी। गन मन कथे, चलो खूंटा काटबो उनकी। मड़वा डार दिन, इसने नहीं, लुगरा वाला डारा के मड़वा चमाचम। अउ रात के अंधियार हो गे गा, उहां कहां इसने हलोजन पाबे, उहां लाइन वाइन नइ हे, कते ट्रांसफार्मर खींची मरे बर। कैलाश में लाइने नइ हे रे भाई, हे ही नहीं। त कइसे करन? कथे एक काम करो, मनिहार सांप मन ल बलाव, अब मनी ल उलगही तब अंजोर होही। तुमन घुचोत रे, ए बाबू, तुमन अभी आ दोनों झन, करिया अउ पिंवरा, अउ ओला बिगाड़त हो। चलो घुचो, तुम्हर यारी दोस्ती ल खतम कराव, गोबर चोट्टा हो। ओमन अब्बड़ जुवार ले आए हे, अपन शुरू करे हे ओमन। वो बने भजत रहिसे, ये दमदमहा। त ये मन आइन तब बिगड़िस हे, मैं सही बतात हंव। ओतका जुवार ले कुछ नइ करे हे बिचारा, बढ़िया भजत रहिस। अब ये मन आइन तहान ये मन कोचकत हे। कइसे? चलो तुंहर जोड़ी ल फोरो। हाँ, वो करिया ह अलग रहा हे, ये पिंवरा अलग रहा हे, वो गड़बड़ हो जात हे। अब लइका ल भगवान हे कथे, कइसे करबे वो? ओकर उमर नइ होय हे अभी कथा सुने के, वो तो उंकरे भगवान वाला कथा चलत नहीं गा। हाँ, चुप रहो बेटा हो, ध्यान कथा म देव। त का करबे, मला बोलबे त ओकर ददा पइसा नइ दिही, गड़बड़ हो जाही। हाँ, सबो लेके चलना पड़थे हमन लगा, हे नी? हाँ, अब कइसे करबे, लइका मन तो, ही मन तो सुनही तब समझही, हमर का हे, वो तो गए, गड़बड़ हो गे, अब उमर बीत गे, सरी करम ला कर डारे, अब मरे के पहारो आगे ते का समझही, ई मन समझही ददा। अब भारत के भविष्य तो ई मन हरे, एती ल देख, ओला बता दे ओला। हाँ, एती ल देख, एती ल। हाँ, अंते ल मत देखबे, हैं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त चलो, विज्ञापन होथे, भजन करो, ताली बजा के मन आनंद हो जाए, झूम जाओ। त आज भज ले मत सोच काली, आज भज ले मत सोच काली, झन बो पाप के बेरवा, हरि भजन ला गा ले रे संगी, तर जाही तोर जीवरा। हरि भजन ला गा ले रे संगी, तर जाही तोर जीवा। भजन ला गा ले रे मनवा, तर जाही तोर जीवरा। हरि भजन ला गा ले रे मनवा, तर जाही तोर जीवा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर दिन तिथि धर दिन। हाँ, अब मड़वा डारिन हे ना, त चमाचम अंधियार हो गे गा। कइसे करन यार? कथे, एक काम करो, मनिहार सांप मन ला बलाव किहिन, बड़े बड़े सांप। इति देख ना, सांप निकले हे। अंते ल देखथस, बड़े जान सांप। हे नी, अब एक ठन सांप थोरे, चारों मुड़ा सांप बइठ गे, अब मनी ल उलग दिन ददा। हाँ, अतका अंजोर हो गे, ते अंजोर में अंजोर झपात हे आदमी। ता, हे नी, ये दो कहा कीरा खुसर गे। कइसे लाइट रथे, उसने तो ये परेशानी। ता, धन तो इच कर हो गे, ती चल देती ते एक हो जाय रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, इहाँ पनीर खाए हन, करेला खाए हन, लाल भाजी खाए हन, सबो खराब कर देतिस ओ गा। तमाशा। ओती नी उड़ातिस गा, दोकहा मोरेच मुंह डहर ला हाथ झपात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े बड़े मनिहार सांप। ता, चारों मुड़ा बइठ गे, अतका अंजोर हो गे, त अंजोर में अंजोर झपा गे गा। जादा अंजोर घलोक बेकार हे, त तो एक्सीडेंट होथे, ओती ल हाईवा आथे, एती ल पिकअप जाथे। ये कथव का ये होई तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाईवा के अंजोर में पिकअप वाला ठेसा गे, चकचका गे, ओकर अंजोर में वो ठेसा गे, अउ का हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जादा अंजोर घलो खतरा हे। ये नेत्र सहि जाय ततका प्रकाश ठीक हे ददा। एक काम करो जी, एक ठन मनिहार सांप उलगही त एक ठन लीलही, एक ठन उलगही त एक ठन लीलही। आरी पारी उगले अउ आरी पारी लीले, रग बग रग बग होय लग गे गा। हव, उही ल देख के झालर लट्टू बने, ओकर बबा ल झालर लाइट ल जानतिन। शंकर जी के शादी में सांप के झालर, मनी के झालर, हमर तुंहर घर शादी होथे त वायर वाला झालर, ओ डहर कइसे नइ जलत, रुई कथे उड़ गे कहात रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओ मनी उड़े नहीं ददा, उगलत देरी अंजोर, लीलत देरी अंधियार। ता तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बीड़ी त बांचही, बांच गे का बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? कथे जाव कुसुम कसा में किहिस। इहाँ हे नहीं बाजा, कइसने वाला हे? लड़ंग जझरंग वाला? बैंड बाजा हे ना? अब बैंड मतलब टेड़गा, वाह। ये तो बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ, वो गोला, वो देवता कारज के बाजा हे। तान के फूकथे मोहरी वाला, ए दे, अइसने रथे मोहरी, ए दे, ए दे, एला देखाय बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा, ये नंदा गे हे तेकरे सेती, ए दे, ए दे। ये मोहरी का कहाथे? सोरोरो जाते साठ सोहारी खाहूं कहात। अतका ल सुन डारिस ओ डफड़ा गा, डफड़ा लफड़ा करात, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस। उहाँ तोर मौसी दई रथे दोकहा, जाते साठ सोहारी दे दिही, त डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, वो कहात, अइसे अइसे चढ़ाथे नी। ता अतका ल सुन डारिस ओ निशान ह गा, त निशान ह जिलेवा बाजा ए दाई हो, अतकी बड़ कन्या यहाँ बर निशान ल बांध देबे, ओ रेंगत थे अइसे। मोला त कष्टुटी होहे भइया, खेख लग। 10 किलो के मेलथल झुलाय काला बरोबर रेंगी। वो निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटा अन, कोई कमी नइ अन।" त वो निशान का कहाथे? "गोंज, गोंज के खाबोन" कहाथे। तान तान के मारथे नी निसनिया, "गोंज, गोंज के खाबोन" कहे। अउ ओतका जोर से मारत हे त पिरात होही नी। चल तो बजनिया लेके चमेटा दे दे, बकला उदर जही ओकर। त जोर से मारबे त नी पिराही गा, पिराथे। वो निशान रोथे, कइसे कथे? "मर गेंव ददा, मर गेंव ददा," कही वो निशान। अब "मर गेंव ददा" कथे तेला चुप कराथे निसनिहच। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही अउ कोहनी ल मढ़ा दिही। अब कइसे कही? "चुप, चुप, चुप, चुप" कथे दोकहा, मार तो डारे हे, सौ काला चुप करात। अतका ल सुन डारिस ओ टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला ल देखबे, टोपी लगही, चश्मा पान दबही, टाई कसी, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे एक अतका बड़, अतकी बड़। वो कहात रथे कइसे? "लुरु बुटु, लुरु बुटु।" वो शुरू कर रथे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे? "जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिमझाम देख के मड़वा म चघ जहूं," कहे। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ थुनिया म टांग दे। अतका ल सुन डारिस ए गोला ह गा, ते गोला सियानहा हे। ए गोला कथे, "देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नी करना हे।" ते गोला का कहाथे? "अइसन झन कर, अइसन झन," ए कहाथे, "अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जही।" तब तो पिछोरी धोती ल पहिरा दीन, तेला चघनी मौर, अउ तेल हरदी ल लानिन गा। अउ जइसे तेल हरदी लानिन, शिव जी कथे, "ए का ए?" तेल हरदी, ये चिटिहा मिटिहा नी चुपरंव मैं। हई, ये तो नेंगहा हे, नेंगहा हे ना, हाथ ला चुपरा, किस्सा खतम कर। हई, रात भर चुपरा लागही ते ह, रात भर चुपरहूं, कथे हव, त एक काम कर, मसान गड्ढा जा अउ चिता के राख ल लान, 3 दिन ले चुपराबे त नी सिराय किहिस। चिता के राख, मर जथे, भुंजा जथे, ते मइनसे के राख। शिव जी संदेश देथे, देखव, छुआ मानत हव ना, त कोन ल माने के? मर गे तेकर का छुआ? क्षिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मर गे तेकर का छुआ हे? माटी हो गे तेकर छुआ हे। कइसे? करम बिगड़ गे तेकर छुआ हे। खाना हे तेला नी खात हस, अउ नी खाना हे तेला खात हस। कइसे? बोकरा बरस बरस करथे वो। दून लाइफबॉय धर के तरिया नहाय ल जाथे वो। न तो नहाय नहीं, न बरस नी करे, तेला खाथे आदमी। मछरी ते थूक दे, लब ले लील दिही। अउ नी पतियाबे त काली अभी ते तरिया म चल दे गा। तोर थूकत देरी जी, लीलत देरी नहीं हे। ते थूकबे तेला मछरी चांटत हे, मछरी ला ते चांटत हस। गड़बड़ होथे नी। सियान मन हाना बनाय हे, तोर दोकहा थूके ल चांटत हस कहे। ता सूरा नायडू बरहा गा। अब तो गांव गांव बने हो गे, सब लेट बात बन गे ते। नी त कोई गांव में एक ठन बरहा रहे बिना नी चले काम। ता हर गांव के तरिया पार में पाते, कतका दूर ले रे कुसुम कसा के एरिया ह कही, वो बरहा घूमत रहतिस। ता ये दे, जेला खाना हे तेला नी खात हन, अउ नी खाना हे तेला खान रहन, उला छुआ माने के। कइसे? अरे मानव तन तो उत्तम तन हे गा, सब तन ले। हव, बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। ये मानव तन उत्तम तन हे, मर गे त एकर गति बन जथे, पाट दे नी त भून दे। दूसरा जीव ल देखे हस, कन्हो कर फेंकाय परे रथे बिचारा। ता, लेकिन ये मानव तन अनजान आदमी झलोक मर गे त पाट दे होगा, कोनो नहीं हे ते सदगति त हो जाय कही। कम से कम अनजान आदमी के झलोक गति बन जात हे। हाँ, भुंजा गे, है नी, पटा गे, वो सदगति त हो गे। अब ये हाड़ा झलोक काम आथे अब्बड़। हाँ, अभी तीन ठन केस हो गे हमर गरियाबंद जिला में। जवान छोकरी मर रहिन, तेकर लाश ला निकालत रहिन, पकड़ा गे, सजा हो गे। ता, ये हाड़ा अब्बड़ काम आथे, भुंजा गे त ओला छोड़ देबे नी, तब भुंजाय हाड़ा काम आ जाही ददा, तब तो ओला गंगा में विसर्जन करथन। अस्थि ल ठंडा करो रे, इसने झन राखव कही। हाँ, जतका तंत्र मंत्र वाला हे ते हाड़ा ला धर रथे। महाभारत में प्रसंग हे, शकुनी भांचे कहाय अजरहा, वो टोनहा रिहिस वो, उधारी में नहीं रहे, ओकर अंगरी मंगरी ल टोर दे रहते हो मैं। ता गा, ओकर अपन ददा के हाड़ा के पासा बनाय रिहिस वो। ओकर ददा मरिस ना, तेकर हाड़ा के पासा, अट्ठा रे कहाय त अट्ठा, दुआ रे कहाय दुआ, तिया रे कहाय तिया। ता हाड़ा के पासा बनाय रिहिस हे, हाँ, त तो पांचों पांडव हारिस। ये आदमी हाड़ा अब्बड़ कीमती हे। हाँ, एक झन टूरा उसने मोटरसाइकिल चलात रिहिस गा, अउ हाईवे रोड में जात रिहिस हे, एक्सीडेंट हो गे, टूट गे गोड़ ह ओकर। अउ गोड़ टूटी ते रायपुर रिफर करिन गा। एक सरवा हे साहब, कइसनो करके जोड़ देते। ओ दारी कहाँ के हॉस्पिटल वा, डायरेक्ट रायपुर ले गे। जोड़ देते साहब, अइसे किहिस हे, अरे ये तो पूरा टूट गया यार, कहाँ जुड़ेगा? अउ काटना पड़ेगा, अरे बंड़वा हो जाही गा। कइसनो करके जोड़ दे गा, एक सरवा हे, भले 1 लाख उपरहा ले ले किहिस। अब 1 लाख के नाम सुनिस त रायपुर के बात हे, वहाँ छत ऊपर चघ गे डॉक्टर, अउ छत ऊपर ले देखिस त एक ठन कुकुर एक्सीडेंट होके मरे रहय, अउ गोड़ ल टांग दे रहय, जय बाबा रामदेव, हाथ गोड़ ल टांग देव कहे, गोड़ ओकर टंगाय। अउ डॉक्टर कथे, जाव रे, ओकर गोड़ ल गोंद के लानहूँ। चाक ले गोंदिन अउ कुकुर के हाड़ा ल लानिन गा। आदमी के हाड़ा टूटे रहय, तेमे कुकुर के हाड़ा ल फिट कर दिस ओहा। अउ प्लास्टर कर दिस, अउ 1 महीना के दवाई दे दिस, 1 महीना बाद आना। हाँ, 1 महीना ल दवाई खाइस तहाँ नइस, प्लास्टर ल खोलिस गा, चल खड़े हो, दर्द करथे साहब, ले 1 महीना के अउ दवाई लेके जा, अउ कोई टेंशन होही त आबे। फेर 1 महीना ल दवाई खाइस, अउ मरीज आइस गा डॉक्टर करा। डॉक्टर देखिस त कथे, कइसे आय हस जी? छोटे बड़े होथे जी पाँव ह, सीढ़िया म चघथा त पिराथे, कमाथा धमाथा त पिराथे, सुतथा त पिराथे, धुन मोटरसाइकिल चलाथा त पिराथे। मरीज ह कथे, ना तो छोटे बड़े नी होय साहब, न सीढ़िया म चघथों त नी पिराय, न कमाथों त नी पिराय, न सुतथों त नी पिराय, न मोटरसाइकिल चलाथों त नी पिराय। त काबर आय हस? एके ठन प्रॉब्लम हे बबा, बाथरूम जाथों ते गोड़ अपने अपन टंगा जाथे किहिस ओ। एके ठन प्रॉब्लम हे, बाथरूम जाथों ते गोड़ अपने अपन टंगा जाथे। वो डॉक्टर कथे का टेबलेट मेबलेट नहीं हे, ते जोड़े ल कहे त मैं जोड़ देंव जी। अउ कुकुर के आदत हे, वो तो मरत ले टांगथे अजरहा। वो देवता धामी नी समझे, तोला काला समझ। ता, अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजना गुना गा ले नना। अरे माटी के चोला, अरे माटी हरि के भजन गुण गा ले ना। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, हरि के भजन गुण गा ले ना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुण गा ले ना। जब जनम धरबे कोलिहा के, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे। जब जनम धरबे कोलिहा के, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे। अगहन पूस में जाड़ ठनकही, अगहन पूस में जाड़ ठनकही, हुआ हुआ नरियाबे रे, माटी के काया, हरि के भजन गुण गा ना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुण गा ले ना। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, हरि के भजन गुण गा ले ना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुण गा ले ना। हरि के भजन गुण गा ले ना। हरि के भजन गुण गा ले ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे। चलो चलो जल्दी, हाँ, तेल हरदी चढ़ाव। तो चिता के राख के तेल हरदी चढ़ाए लग गे भोलेनाथ ल, महाराज ल। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। एक तेल चढ़ गे, एक तेल चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण, मड़वा में दुलारू तोरे बादन कोमला। सुंदर तेल हरदी चढ़े लग गे। तेल हरदी चढ़िन, सात तेल चढ़ा दिन, खइन पीन सुत दिन, बिहान दिन मंगल गान मड़वा निमंत्रण। ता राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। सीता माई के खोजन बर भैया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया खोजथे हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजथे हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजथे हनुमान मणिमाला में। हे, हे, हे। मंगल गान अंते तंते नी। ता चलो, चलो, जल्दी बरात जाबो, चलो, नहाव खोराव। नहाइन खोराइन, हाँ। शिव जी, त सिंगार पसंद नहीं हे शिव जी, अउ भभूत ल चुपर लीस, बड़े जान बागम्मल ल पहिरे, बघवा खरी ल, सांप ल लपेट दीस गा। पूछी कुचके हे, मुड़ी निकले हे, खुले झन दो कहा कहात। घुटवा म सांप, गला म सांप, दूध के चंदा, त्रिपुंड चंदन, जटा मुकुट, अही मौर संवारा, सांप के मौर, अइसे वाला मौर, अइसे पानी वानी पिए बर टारबे नहीं, तई अब्बड़ सुंदर दिखथे, देख ना देख। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मौर बांधो, सांपे सांप के मौर बांधे। ता आजकल कहाँ पाबे? वो दूल्हा बनही ते धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मौर नी, सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसला लगा दीन अउ राखी अतकी बड़ मौर ह कनपट में हाथ दे में। त कइसे मौर सौंपबे? अइसे बंधाही त सौंपत बनही। झांपिया के लुगरा कहे का वो हाथ दे में हे तेला। झांपिया के लुगरा कनपट ल, त मार खाए बर दूल्हा बनत हस अजरहा। वो तो गाना बने हे गा। ता चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। ता शाहरुख खान अउ काजोल के, सब तो टीवी मोड़ा दे हे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना अब के गाना में बड़ अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना हे। अब के गाना ल ते बोले सकस न सुने सकस, तमाशा हो गे। ता गा, भगा के ले जा उड़ा, मार रोगहा ओला। वो कोन ला भगाही, वो गाना बनइया ल खोजत हों मैं। ते गाना बना दे भैया, दुनिया बिगड़ गे कही। एक ठन अउ चलत हे अभी, ता गा, फूलमती तोल कइसे लागत हे, कथे, अब ठंडा लागत हे, अउ कइसे लागत? अरे तोला लागत हे, अइसे ओला लागत हे। अतका जनरल नॉलेज नहीं हे ओला गा। फूलमती तोल कइसे लागत हे, अब ठंडा लागत हे जी बेचारा ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी तैयारी करे लगे त देवता मन अपन अपन वाहन में वो मन पहुंचिन ददा बरात जाए बर। अजी लगे सवारन सकल सुर हो राम, रामा सिया रामा। लगे सवारन सकल सुर हो राम, रामा सिया रामा। वाहन विविध विमान हो रामा, रामा सिया रामा। वाहन विविध विमान हो रामा, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन अपन वाहन में देवता मन आए लग गे। दूल्हा ला देखिन ते घबरा गे, अरे हमन अतक सुंदर पहिरेन बरात जाए बर जी, अरे दूल्हा ल देखबे जकहा बूता सही। ओतकी जुवार विष्णु जी पहुंच गे। का होगे? कथे देख न प्रभु, हमन अतक सुंदर सज संवर के आएन, अब ये बरात जाबो कहाथन ते दूल्हा जकहा बूता सही देखत हे। हाँ, विष्णु जी कथे तुमन बने पहिरे हो ना? हाँ, वो छोड़ो, जकहा बूता हे ते कहि दिस। ओला शिव जी सुन डारिस, हव भैया, हमन जकहा बूता हन, तुही मन भेरी भेरी ब्यूटीफुल दिखत हो। हमर लइक ल हम बलाबोन किहिन। ता तो भृंगी डेरे लग गे, अउ जतका भूत परेत हे ते मन ल नेवता दे दीन। ता भूत परेत कउ मुखहीन विपुल मुख काहू, काकरो मुंह नइ हे ते काकरो मुंहच मुंह, काकरो हाथ नइ हे ते काकरो हाथेच हाथ, कोनो रेगरू टेटकू त कोनो मोट डांट, काकरो मुंह आघू डहर त काकरो मुंह पाछू डहर। वो एक्सीडेंट में मुरकेटा रिहिस होही वा। कई प्रकार के भूत परेत, अरे चलो रे, शंकर जी के बरात जाना हे कहिके ओमन निकले लग गे। ता मइनसे मुड़ी के तबला के काठा, टड़नांग टिड़िनिंग, अलग-अलग स्वर के। हे नी, मइनसे मुड़ी के तबला के काठा बना हे, टड़नांग टिड़िनिंग। हाँ, माड़ी कटोरी के मजीरा, ठर्रस, ठर्रस, ठेस। हाथ के हाड़ा अउ माड़ी के हाड़ा के चिकारा, हथौरी अउ कोहनी के जात ले लंबा हाड़ा, माड़ी अउ घुटवा के जात ले लंबा हाड़ा, एकर चिकारा बना हे। चें को रे को रेत, अउ टूट जाही ता कथे, सब गांव तो मसान गड्ढा हे, बरात जाबो तुहींचे कोड़ डारबोन किहिन। चलो, तब तो भूत परेत मन निकले लग गे शिव जी के बरात जाए बर। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। नंदिया बइला मा जावत हावे ना, मिरगा के छाला पहिरे हावे ना, हाथ डमरू अउ त्रिशूल भैया गले में माला ना। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। भोलेनाथ के बरात जाए बर भूत परेत मन जइसे पहुंचिन हे, जम्मो देवता देखिन ते कहे लग गे, यहू मन बरात जाही जी। अब नेवते थे रे भैया, अरे ये मन बरात जाही, बेइज्जती हो जाही उहां, बड़े घर के बेटी हे। ये नारद कथे, काय प्रभु, जा शिव जी ल कबे भले नेवत डारे हे, लेकिन ये भूत परेत ल बरात नी लेगन कहात कबे, जा। नारद जी आगे, हर हर महादेव, आव आव नारद आव। कइसे? हाँ, भले मन ल नेवत डारे हस गा, लेकिन बरात नी लेगन कहात हे। कोन हा जी? देवता मन। काबर? उहां लेगबो त बेइज्जती हो जाही कथे भई। हाँ, भूत परेत मन सुनिन ते कहे लग गे, हमन ल बरात नी लेगे त काबर नेवते हे रे? मसान गड्ढा म सुते रतेन कहात हे। शिव जी कथे, मैं थोरे बोलत हों रे, सट ले पोंत दानी ना सुन भूत परेत मन। हमर अध्यक्ष थोरे बोलत हे यार कही। भूत परेत के राजा हे शंकर जी। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। का कहे नारद? कथे, उहां लेगबो त बेइज्जती हो जाही। हाँ, नी लेगन कहात हे। अइसे कही तब कहे लग गे, बेइज्जती हो जाही, ये मन जाही त वो दुल्ही घर के बेइज्जती हो जाही, नी लेगबो त इंकर बेइज्जती हो जाही। तेकर ले एक काम करव, सबो की इज्जत बांच जाए, बिहाव ल कैंसिल करव किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बिहावे ल कैंसिल कर देव। हाँ, देवता मन कथे, बाबा, ये शादी नी होही त नारी नी आए, अउ नारी नी आए त लइका नी आए, लइका नी आए त मरय नी, अउ नी मरही त हमन ल मारही, कइसे करबो? शादी ल तुमन करत हो जी, अउ बाधा पड़हू त कैंसिल करो तमाशा। अउ ले, ले, लेगबो महाराज, लेकिन कैंसिल नी करन, हमन अघवा के जाबोन किहिन। शिव जी कथे, त खंडते तो हो, एके संगरा जाबो कहि कहत हव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले ठीक हे, तुमन अघवा के जाव, अउ उहां बालूसाय खात रहू। अउ ते ह कथे, मैं एकरे सन आहूं, त दूल्हा जेकर सन आही, तेला ल बराती कबे का? ते अघवा के जाय रह, तोला कुकुर नी पूछे। कई झन बराती मन अघवा के जाथे, अब शादी शुरू हो गे हे। अघवा कही बरतिया गाड़ी नइ आय रहय, दूल्हा गाड़ी हे। अब बरतिया मन आ जाही, तब घरतिया मन कथे, "चलो रे, नाश्ता ल धरो, लेगो, नाश्ता देबो।" अब कथे ओमन ल, "के झन हो जी, तुंहर बरतिया ल गनो, नाश्ता देबो।" वाह, अभी दूल्हा नइ आय, हाँ, नाश्ता लेगो रे, डबल मांगथे कही। वो मुर्रा ल नइ दे दूल्हा काय बिना, दूल्हा हे तब तो पावर हे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दो समय वरदान हे भगवान के। हाँ, चाहे गरीब घर के लड़की लड़का हो, वो दुल्ही दूल्हा बने हे ना, तब वो दिन ओकर ले सुंदर नइ दिख सकत ददा, ते कतको सुंदर रह ओकर ले, कतको गहना गुठा पहिर ले, कतको कीमती जेवरात पहिर ले, लेकिन जे दिन दुल्ही दूल्हा बने हे, वो दिन भगवान के वरदान रथे, वो दुनिया देखही त केवल वो दुल्ही दूल्हा ल देखथे। कइसे? हैं? वो कइसनो गरीब घर के लड़की होय, वो दुल्ही बने हे, त ओकर ले सुंदर वो दिन ते दिख ही नइ सकस। सबके नजर ओकरेच ऊपर जही। ढेड़हिन सुवासिन मन कम संभरे रथे, टिंग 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 करत रथे। लेकिन कोनो सुहाथे का? अरे कुछ नइ आ, तोला देखबो, तोला देखबो। केवल देखही त केवल दुल्ही दूल्हा ल देखथे ओ दिन। अउ तोरो शादी होइस ते तहू सुंदर दिखत रहे, हई नी? अब आज ओकर शादी हे त महत्व ओकर हे न भई, उहीच ला देखही दुनिया। ये दे। हाँ, अब जानत हे ना, मैं सुंदर नइ दिख सकों कहिके, तब ले सेल्फी म आघू आघू में वो दुल्ही के मुहूँ ल तोपे ल धरथे। तोर जनम अकारथ जाय, हई नी? ओकर ले सुंदर थोरे दिखबे ते, भगवान के वरदान हे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, ता बराती निकले लगे, भूत परेत मन ल जोश हो गे, "अरे, ये देवता हमन ल नइ लेगन कथे रे, अच्छा बाजा बजाव रे।" कर बाजा दब जाय कि ते मन मृदंग बाजा बजाथे गा देवता मन, धी तीन ना, ना धी तीन ना कहाथे। मृदंग, हाँ, संगीत शास्त्री वाला। अब इंकर कहाँ संगीत शास्त्री, ये तो हाड़ा वाला बाजा इंकर, टाड़ानांग, टिड़िनिंग वाला। मइनसे मुड़ी के तबला काठा, माड़ी कटोरी के मजीरा, हाथ के हाड़ा के चिकारा, डटिन भूत परेत मन ओकरे दहार। कंपटीशन हो गे ना देवता अउ भूत परेत में। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। ओ भोला के बराती जी, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती जी, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। टाड़नांग टिड़निंग ठर्रस ठर्रस छे मोरे। वो तो डटिन ओकरे दहार गा। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। टाड़नांग टिड़निंग ठर्रस ठर्रस छे मोरे। रेतिन गा देवता मन बजात रहय। धी तीन ना, ना धी तोर कहाँ के ना धी तीन नहीं। ये तो वो आघू आघू में जाके ठेंसे ओमन, बिगड़ जाय त कहीं हो जाय ओला। ओला सुर ताल से का मतलब हे गा? भूत परेत ला, भोला के बराती हो, टाड़नांग, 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 उसने बजात रहय जा। त ना धी तीन ना वाला चलबे, ता मुड़ी ल धर के बइठ गे देवता मन। नी सकर भी, हाँ, अभी कइसे? हमन ल नी लेगन कहत रहे, अउ उहाँ बाजा म हारथे, अइसे किहिस गा, हम लोग बजाएंगे। शिव जी हाँसे लग गे, ले रे भइया, तुंहरे बाजा चलही जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन अघवा के बराती निकले लग गे, हाथी में, रथ में, घोड़ा में। ता गा, पता ले जा रे, पता ले जा रे, गाड़ी वाला। पता ले जा रे, पता ले जा रे, गाड़ी वाला। मोर जनम नइ होय रहिस तब के गाना ये। वो सही तो हे गा। अभी टीकापार में बलाय रहिन हे कविता वासनिक जी ला। अउ दे घेवर यादव जी मन बइठे हे सब, हे नी? अउ छत्तीसगढ़ी कलाकार हे तब बलाय रहिन। अउ बलाय रहिन तब वो देखिस अउ कथे, मैं तोर अब्बड़ फैन हों महाराज जी, कथे, अब महूँ तोर फैन हों दीदी। काबर? मैं तो वहाँ जनम नइ ले हों तब के तोर पता ले जा गाना चलत हे। गाड़ी वाला, कब गाए हो? अइसे कथे, वाह, मैं तो वहाँ 82 में गाए हों, त मोर तो 86 के जनम हे। कइसे? अब 82 में गाए हस अउ 86 के मोर जनम हे, त मोर तो नेरवा नइ बने रहिस होही। तब के वो गाना हे, नानमुन बात हे, मैं तोर फैन हों भई के हों। ता कम दिन के कलाकार हे गा बिचारी हे, अब आज ले सुनबे त उसनेच गाथे। कलाकार एकरे सेती अमर रथे, हे नी, वो संयम में रथे। अब अपन दुख ला भुला के वो दूसरा बर जीथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, है नी? वो कइसनो रहय, वो प्रक्रिया ल बना के अपन भले कष्ट पा जाही, लेकिन दूसरा बर वो हा खुशी ल। जोकर फिल्म देखे हो ना, जोकर पुराना राजकुमार के, ओकर दई मर जाय रथे, वो जोकर में निकलथे, अउ आंख ले आंसू निकलथे, तो सही आंसू हे वो। लेकिन वो दुख में हे अउ दुनिया हांसत हे। देखव तो कलाकार के भाव रथे, ये सब ला समझना पड़थे। कई झन कथे, "उंकर घर अइसे होगे त काबर नहीं आइस यार, ये करो, वो करो।" अरे, तोर घर आदमी खतम हो जाही त बलाबे का कलाकार ला? बात समझे के। कई ठन चीज अइसने आथे, है नी? कई झन रामायण मंडली वाला भाई, वहू त परिवार से जुड़े हे, अउ ओकरो परिवार में कुछ घटना होगे, ठीक बात हे, तोर कर ले वो कार्यक्रम ले डारे हे, है नी? कई प्रकार के घटना भी हो जाथे, त वहू, अउ कई झन मन लबरा झलो के भाई, अउ नहीं कहत हव, ये दाते छन, आते छन, अउ नहीं आए वहा। अब उसन बर ते एक्शन ले न गा। अब जो सत्य बात हे, तब पता लगा ले कम से कम, कोन ला का बोलना हे, तहू ला ते ध्यान रख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कलाकार झलोक परिवार से बंधे। हाँ, सबर दिन तोला समय देथे, त एक दिन तो परिवार ला झलोक समय दे लागही का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त अइसने फोन वोन में झलोक कई ठन बात आ जाथे रे, अइसे अइसे बात हे रे भैया, त वहू ल समझते हे। वो तो बोलबे ते में समझ आ जाए। कोन काय आदमी तेल ते समझे तब लगाए हे जी। कइसे? ते लबरा चोट्टा हे, काबर रामायण लगाए तेल ते मोला बता एक के ठन। कइसे? अब भाई, ये लबारी मारत हे, कहीं कहत हा, त ओकर बानी म कथा रही का? ओकर बानी म सत्यता नहीं हे, त काबर कथा करवात हा? ते बता, सबले पहिली लबरा ते हरस, लगवाने वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं पहिली एक्शन तोर ऊपर लूं। हाँ, तुलसी मानस प्रतिष्ठान के सदस्यता हे हमरो, छत्तीसगढ़ के कोई मंच में जाके मैं बैठ सकत हूँ। हाँ, वो डिग्री ल धरे हूँ, लेकिन मोरे मारे मोला समय नहीं, मैं काकर मंच में जाहूँ मैं, है नी? वो तो जनता मन मोला अतका प्रेम देथे, ते साल भर, 2 साल पहिली ल बुकिंग हे, ता साल भर के नरियर झोंका हे, अभी साल भर नहीं मरों मैं। बने कहत हूँ मैं, वो रजिस्ट्री हो गे हे गा। अब जियत रहिबो त नरियर ला धराए भगवान हमला गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, त ये चीज हे रे भाई, त कम से कम कलाकार के झलोक हम सम्मान करन, वो अपन परिवार ला पूरा त्याग के, है नी, अपन पूरा खून पसीना लगा के तोर बर वो मनोरंजन बनाथे, है नी, भक्ति भाव बनाथे, त तोरो फर्ज बनथे, है नी। अउ जनता चाहत हे तभे कलाकार चलत हे गा, जनता बर कलाकार रथे, वो मर जाही तब ले कही वो दे आदमी रिहिस गा, है नी। हाँ, कैंसर में ओकर पूरा बाल ह झर गे रिहिस। कविता वासनिक के कतक सुंदर रिहिस बिचारी, लेकिन कैंसर में, लेकिन पब्लिक के दुआ से बांच गे। आज आथे मंच में, त ऊंचे मुलाकात हो रिहिस, मैं अब्बड़ तोर फैन हों भैया जी। कथे, "भैया वैया मत का, कब गा हे तेल बता।" 82 में। कथे, "तब भई गे, मैं तोर नाती हों," केहों मैं। बने केहों मैं, नहीं गा? है नी, मोर तो 86 के जनम हे। ता, ये दे अभी यही ता चालीसा लगही। अप्रैल हे। हाँ, ये अप्रैल ही 2-4, है नी, 1986 के जनम हे। हाँ, 2-4। हाँ, अगले साल बर्थडे के दिन राखे कोरगुड़ा के मन कार्यक्रम ला। 5 दिन के शिव पुराण होही, अउ आखिरी 2 अप्रैल के, है नी, अउ उही दिन समापन होही। बर्थडे ल हमन हमर गांव मनाबो गा कोरगुड़ा में, अउ उही दिन फेर शोभा यात्रा रही, कहिके उही दिन ला नेते हे ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब ये बात हे भाई, कलाकार ह जीथे, त दूसरच बर जीथे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन सम्मान करन, तोन सम्मान हम करत हन, तो हमरो सम्मान तुमन करव। कलाकार के भाई सबके कहत हों मैं, मोरेच ल नहीं बतात हों। जीवन में अब्बड़ त्याग करथे तब कलाकार बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे ओम कुमार पटेल, तालाब पारा 50 रुपया, अमित बाई, झमित, अमित हे, झमित हे, बाई के ओर से 100 रुपया द्रव्य दान अर्पण। कुमारी हुमिसा एवं गीतार्थ डोंगरे, दल्ली राजहरा से 200 रुपया द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रामू, हाँ, जमही से 50 रुपया भगवान के चरण कमल में, खोलबहारा धनकर कुसुम कसा से 50 रुपया द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तोमेश तारम, कव्यांश तारम, हाँ, बरातूराम तारम, ग्राम खम्हा टोला, खम्हा टोला से 50 रुपया द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। देवता मन अपन अपन वाहन में चले लगे बराती, हाथी घोड़ा रथ में चले जात हे बरात। पता ले जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। पता ले जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। पता ले जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। पता ले जा रे, पता ले जा रे गाड़ी वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर हाथी में पहुंचे लग गे, त दूल्हा ला देखे नहीं रहय गा कोई। पहली उसने होय बर बिहाव, लड़की लड़का नहीं देखे ना, लड़का ला लड़की नहीं देखे रहय, दूल्हा डौका ल नहीं जाने दुल्ही, ये मेछा राय धुन बड़वाय तेला। पहली चार प्रकार के मेछा होय, डोकरा मन अइसे मेछा राखे झिपारी छाप, तरी धार ओरमे वाला, अउ थलकुलिया म चाहा पिए गा, ओ दारी कहाँ कप वप, एक माली दे चाहा, अउ पिए त पहली भोग ला मेछा लगाय, काबर? वो तो ओरमे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जाबो कहाथे का? हैं? सरपंच हे? त कोनो ल चढ़ा देव कहाथे का? पैसा चढ़ाव ना रे, कैसे करथो कहि कहाथे का? कथो। बने कथो मैं, नहीं गा, दू घांव खड़े होइस ते मैं घबरा गे रेहेंव। एक घांव अउ चल दिस, मैं रहा रहा कहात रेहेंव। अब एक घांव अउ होन दे खड़े, तब फेर बोलबो गा कहि। हव, वो नी आथे ओती ल तब, अरे हमारे परिवार भी देव, ऐसे कहि कहाथे वो। हम जानदार हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाँ, अब कोई आए होही परिवार के ते मन ला, लोग लइका मन ला देखे बर। हाँ। हाँ, कैसे करबे? मैं खुल्ला वाला हूँ दाई, मैं फट ले बोल देथों मैं। हाँ, मोर करा वो दोबा छोपी वाला बात नहीं, ये दे, इला बलात रहिस का?